हाँ। उसका भी कोई बड़ा न्यू कुछ दे लगा दूंगा। तन्ने बहुत देर होगी उछलते उड़ै ने। तू बैठ जा, तेरा सिस्टम नहीं उठण का। तू बैठ जा, तेरा ना उठे। हेलो। हाँ? यो नोकिया का पुराना फोन है। यो रेंज छोड़ रहा है। अच्छा, बावली, लाल बटन पै आंगली यो कर। यो रेंज छोड़ रहा है। रेंज नहीं छोड़े वो भाई। रेंज नहीं छोड़े? ना। मतलब कति कति तण्या खड़्या है। हाँ? चेक नहीं कर लिया? यो जो तू इतनी मोटी सुई ले रहा है ना, हाँ। इसने देख देख के ना मेरा दूणा ताप चढ़ता है। ताप चढ़ रहा है मेरे, डॉक्टर साहब, इतनी मोटी सुई ना लेवे। और सुन, तन्ने न्यू करती देख मेरा आप चढ़ रहा है। सुन, मैं धीरे धीरे सुई लगाऊंगा, सुई लागते ही तेरा ताप। धीरे धीरे सुई लगाओगा? धीरे धीरे। धीरे धीरे में तो डॉक्टर साहब घणा दर्द होगा। तो कच देनी सी कर दूं? कच देनी सी कर दे। न्यू ही करूंगा, सुन ले। ओए, कन्या की आवाज है, बाहर जाके देखूं हूँ। डॉक्टर साहब। अरे देख देख, यो थर्मामीटर लेके तैयार हो रहा, थोड़ी पीछे हो ले। डॉक्टर साहब, बारणे नै आइयो, कोई मरीज आ रहा है। यो आ गया डॉक्टर साहब बाहर ने। सुन मेरी बात। हाँ डॉक्टर साहब। के हो गया तेरा मरीज? डॉक्टर साहब, बस बेरा ना मेरा उरे सिक, उरे सिक, उरे सिक मेरा बुखार चढ़ रहा है। ए, उरे सिक कौन सा बुखार चढ़्या करे? डॉक्टर साहब। हाँ। एक तो मेरे पूरे शरीर में भड़क लाग रही है। अच्छा। और बीपी कदे ऊपर होवे है और कदे नीचे होवे है। इसने साले ने बीच में कर दे। यो बीच में नहीं होता, जिब्बे तो तेरे धोरै आई हूँ, बीच में तू करेगा। मैं करूंगा बीच में। हाँ। हाँ। पर अर मेरा बुखार चढ़ा उतरे, बुखार में मेरा आराम नहीं होता कती भी। कती इसा आराम कर दूंगा, तेरा चढ़ेगा ही नहीं। किसा का आराम करेगा? भीतर चाल। भीतर ले जाके के करेगा? सुआ लाऊंगा। ना डॉक्टर साहब। हाँ। एक बात बताऊं? सुए ते तो मन्ने घणा डर लागे है। तू एक काम कर। हाँ। तू मन्ने ना गोली दे दे, जो मैं उए ठीक हो जाऊंगी। सुए ते डरे मत, घणी मोटी सुई कोन्या, पतली सुई है, बेरा भी नहीं पाटे। मन्ने घणी मोटी दिखे है सुई तेरी। ना ना, कती बारीक। बस एक बै न्यू, न्यू चली जाएगी आराम। डॉक्टर साहब, एक बात बताऊं? हाँ। छोरी हूँ। अच्छा। झूठा कोनी। सुन ले मेरी बात। हाँ, डॉक्टर चढ़ गया तेज बुखार। अरे भीतर जाके के? भीतर जाके लेट बेंच पे सुआ कर लूं तार। बलदेव पहलवान और कृष्ण भाई, ये पर्ची खातर 1100-1100 रुपए दे रहे हैं। एक बात बताऊं? हाँ। तू सुआ ते तैयार कर लेगा। हाँ। अब लगाओगा किस बड़ के? किस बड़ के? हाँ। उसका भी कोई बड़ा न्यू कुछ दे लगा दूंगा। डॉक्टर चढ़ गया तेज बुखार। भीतर जाके लेट बेंच पे सुआ कर लूं तैयार। चढ़ गया तेज बुखार। भीतर जाके लेट बेंच पे सुआ कर लूं तैयार। ओए होए। डॉक्टर साहब। हाँ। ले, तेरी फीस तो मैं पहले दूं हूँ तन्ने। अच्छा। तू मेरा हाथ मत ना पकड़े। अरे तू फीस की टाल कर, तू यही मैं कर दूंगा राजी। तू रुपये पकड़ ले, मेरा हाथ मत ना पकड़े, मेरी बात सुन ले। हाँ। लेकिन आराम कती इसा कर दिए जो मन्ने दोबारा नहीं आणा पड़े। अरे दोबारा आणा नहीं पड़े। हाँ। तू तो ठीक होए पाछे भी आओगी, इसा काम कर दूंगा। इसा कौन सा जुगाड़ ले रहा तू, न्यू तो बता। कती गज सिस्टम पूरा। इंजेक्शन छोटा ले रहा है कि बड़ा ले रहा है? इंजेक्शन ना छोटा ना बड़ा, मीडियम है। मन्ने मीडियम तो लागता नी। ये न्यू कहे। क्योंकि हाँ। जितनी तेरी हाइट ने देख के ना, हाँ। और वो मतलब तेरा जो इंजेक्शन है, वो भी ओडक सा ही दिखता दिखा है मन्ने तो। मेरे न्यू बात समझ में नहीं आ रही, हाइट ते इंजेक्शन का के मतलब? और तू न्यू कह ना, अक इंजेक्शन मतलब मेरा मीडियम है। अरे मैं इंजेक्शन की कहूँ हूँ, किमे और ना कहता। मैं भी इंजेक्शन की ए कहूँ। सुन ले मेरी बात। हाँ। तेरे सुए ने देख देख मेरा तूणा चढ़ गया ताप। सुआ ना यो थर्मामीटर मुंह में ले लो आप। सुआ ना यो थर्मामीटर मुंह में ले लो आप। तेरे सुए ने देख देख मेरे दूणा चढ़ गया ताप। अरे सुआ ना यो थर्मामीटर मुंह में ले लो आप। सुआ ना यो थर्मामीटर मुंह में ले लो आप। तावड़ा, तावड़ा, तावड़ा काढ़ तू इसने बाहर। कई साल का कोर्स सै यो, यो ए रोज की कार। डॉक्टर जच गया तेज बुखार। भीतर जाके लेट भेज में सुआ कर ल्यूं तैयार। कजरा मोहब्बत वाला अखियों में ऐसे डाला, कजरा मोहब्बत वाला अखियों में ऐसे डाला, कजरे ने ले ली मेरी जान। अरे मैं तेरे कुर्बान, अरे मैं तेरे कुर्बान। मेरे पीछे, लेकिन मैं तेरे पीछे, दुनिया है तेरे पीछे, लेकिन मैं तेरे पीछे। ताऊ, एक काम कर, तन्ने बहुत देर होगी उछलते उड़ै ने। तू बैठ जा, तेरा सिस्टम नहीं उठण का। तू बैठ जा, तेरा ना उठे। हेलो। हाँ? यो नोकिया का पुराना फोन है। यो रेंज छोड़ रहा है। अच्छा, बावली, लाल बटन पै आंगली कर। यो रेंज छोड़ रहा है। रेंज नहीं छोड़ेगो भाई। रेंज नहीं छोड़े? ना। मतलब कति कति तण्या खड़्या है। हाँ? चेक भी कर लिया। हाय, हाय। मोटी सुई, मोटी सुई दिखे से, मेरे ना लगाइए तू। बेरा भी ना, उरे ना जा, बेरा भी ना लागे छोरी, मत घबराइए तू। बेरा भी ना लागे छोरी, मत घबराइए तू। मोटी सुई दिखे से, मेरे ना लगाइए तू। अरे बेरा भी ना पाटे छोरी, मत घबराइए तू। ओ, बेरा भी ना लागे छोरी, मत घबराइए तू। लुआऊं, लुआऊं, लुआऊं सूं मैं पहली बार। देख लिया, देख लिया मन्ने तेरा सिस्टम, कर दूं आर पार। तेज बुखार भीतर लेट बेंच पे सुइया कर ल्यूं तैयार। जोरा जोरी, जोरा जोरी चने के खेत में, जोरा जोरी चने के खेत में। ओ, पहले तो जुल्मी ने पकड़ी कलाई, फिर उसने चुपके से उंगली दबाई। जोरा जोरी, जोरा जोरी चने के खेत में, जोरा जोरी चने के खेत में। डॉक्टर साहब। हाँ। यो जो तू इतनी मोटी सुई ले रहा है ना, हाँ। इसने देख देख के ना मेरा दूना ताप चढ़ता है। ताप चढ़ रहा है मेरे डॉक्टर साहब, इतनी मोटी सुई ना लेवे। और सुन, तन्ने न्यू करती देख मेरा आप चढ़ रहा है। सुन, मैं धीरे धीरे सुई लगाऊंगा, सुई लागते ही तेरा ताप। धीरे धीरे सुई लगाओगा? धीरे धीरे। धीरे धीरे में तो डॉक्टर साहब घणा दर्द होगा। तो कच देनी सी कर दूं? कच देनी सी कर दे। न्यू ही करूंगा, सुन ले। नींद बड़ी है मस्त। थर थर कांपे गात मेरा, हाय थर थर कांपे गात मेरा, और बाजे सै जाड़ी। सुआ लगते, सुआ लगते ही आराम पड़े, मन्नै देख लई नाड़ी। ओ सुआ लेके आराम पड़े, मन्नै देख लई नाड़ी। थर थर करते गात मेरा और बाजे सै जाड़ी। सुआ लगते ही आराम पड़े, मन्नै देख लई नाड़ी। ओ सुआ लगते ही आराम पड़े, मन्नै देख लई नाड़ी। तावळा, तावळा, हाय। तावळा कर दे नै आराम। लेट के ढीला कर ले नाड़ा, तार लिए सलवार। लेट के ना। ओ चक। सुन, सुआ जब ही लागेगा। दुकान पर लागेगा। सुआ जब लागेगा? हाँ। एक बात बता, सलवार काढणी जरूरी है? नहीं। सलवार के ऊपर का भी सुआ लाग सके है। वो दरअसल नब्ज नहीं दिखेगी ना, कित लागना है। थारे धोरै तो इसा मोटा चश्मा हो, उसमें कभी देख लियो तुम। फेर तो बता, फेर बता गा के। अच्छा। हाँ। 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 याद, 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 बस याद रह जाती है। थर थर कांपे, थर थर कांपे गात मेरा और बाजे सै जाड़ी। सुआ लगते ही आराम पड़े, मन्नै देख लई नाड़ी। ओ सुआ लगते ही आराम पड़े, मन्नै देख लई नाड़ी। थर थर कांपे गात मेरा और बाजे सै जाड़ी। सुआ लगते ही आराम पड़े, मन्नै देख लई नाड़ी। ओहो। ओ सुआ लगते ही आराम पड़े, मन्नै देख लई नाड़ी। तावळा, तावळा, ओए, ओए। तावळा कर दे नै आराम। लेट के ढीला कर ले नाड़ा, तरवा ले सलवार, डॉक्टर चढ़ गया तेज बुखार। भीतर जाके लेट बेंच पे सुइयां कर लूं त्यार। चूड़ी जो छनकी हाथों में, याद पिया की आने लगी। भीगी भीगी रातों में याद पिया की आने लगी। भीगी भीगी रातों में। डॉक्टर साहब, एक बात बताओ, उरे नै आओ। हाँ। अगर मान ले मेरे दोबारा ताप चढ़ गया, दूणा मान ले। अब तो ठीक होगी होगी तू। अगर मान ले मेरे दोबारा ताप चढ़ गया और मेरा बीपी फेर ऊपर नीचे होण लाग गया, फिर मैं कित टोहूंगी तन्नै? कित टोहूंगी? हाँ। तू एड़े आ जिए जित इब खड़ी है। ना तेरे गाम का बेरा, ना तेरे नाम का बेरा। सारी बात पूछ, बताऊंगा। अच्छा? हाँ। क्यूकर बुलाऊंगी मैं तन्नै, क्यूकर बुलाऊंगी मैं तन्नै, जे फेर हुई काली। अमित चौधरी का चेला सूं मैं, छोरी मतवाली। ओ अमित चौधरी का चेला सूं मैं, छोरी मतवाली। क्यूकर बुलाऊंगी मैं तन्नै, क्यूकर बुलाऊंगी मैं तन्नै, जे फेर हुई काली। मैं अमित चौधरी का चेला सूं रे, छोरी मतवाली। ओ अमित चौधरी का चेला सूं मैं, छोरी मतवाली। बता दे, बता दे, बता दे कित सै तेरी कार। खांडा खेड़ी, खांडा खेड़ी आ जाइए रे, जिसका जिला हिसार, डॉक्टर चढ़ गया तेज बुखार। फिर भीतर सीन लेट बेंच पे सुइयां कर ल्यूं त्यार। भीतर जाके लेट बेंच पे सुइयां कर ल्यूं त्यार। ओए भीतर सीन लेट बेंच पे सुइयां कर ल्यूं त्यार। भीतर सीन लेट बेंच पे सुइयां कर ल्यूं त्यार। ओए। पिंगला भाभी, हेलो, ए भाभी, सुन ले। अरे देवर जी। हाँ। अरे क्या बात है देवर जी, आज तो तेरी स्कूल की छुट्टी बहुत जल्दी हो गई। जल्दी होगी? और? के टाइम हो रहा है? अभी तो 1 बजे है। और मेरी छुट्टी? पूरे 2 बजे होती है। बावली, मेरी छुट्टी 1:30 बजे हुई करे। अच्छा। हाँ। चल कोई बात नहीं देवर, अगर स्कूल से जल्दी तेरी छुट्टी हो गई है, हाँ, तो मेरे साथ अंदर महल में चल। क्यों? क्यों? क्योंकि आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है। अच्छा। और भोजन आज तुझे अपने हाथों से खिलाऊंगी। दुष्टनी, तेरे हाथा का तो मैं पाणी भी नहीं पीऊंगा। क्यों? के के उल्टे कर्म करती हांडे है तू महल में? क्या कर रही हूँ मैं? और मुझे ये बता, अक आज तेरे साथ महल में कौन था? मेरी गेल? तेरी गेल। कोई भी नहीं था। याद कर ले, होगा। अरे कोई था नहीं, कोई थी। कौन? मेरी गेल मेरी बांदी थी। बांदी ना, कोई बांदा था। अरे के तो तू बता दे उसका नाम। नहीं तो? पता मन्ने भी है। क्या पता है? सुन ले मेरी बात। कह दे अपनी बात। हाय रे, किस ते तू बतलावे से? अच्छा। भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। तेरा भाई से रंग महलों में, तेरा भाई से रंग महलों में, क्यों झूठा शोर मचावे? ओ, किस ते, किस ते, किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। ओए होए। ओए। ओ भाभी। ओए। वे गैर मर्द की आरी से आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। तू कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। मेरे भाई आगे खोलूंगा सब राज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। और तार के धर दी सारी शर्म लिहाज। तू करती झूठे फैल से, अच्छा। तू करती झूठे फैल से, क्यों कड़वे त्योर लखावे से? किस ते, किस ते, किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से? अरे भाभी ना शर्मावे से। ओए देवर। हाँ। यो क्या कर रहा था तू? कुछ नहीं। कुछ नहीं? देख अपनी भाभी के गैल में कैसे ढूंगे मार मार के नाच रहा है, है ना? भाभी, कसर तू भी नहीं छोड़ रही, तू भी भिड़ने को ही हो रही है कती। अच्छा। हाँ। देवर। हाँ। मुझे तो लगता है आज तेरी कुछ नीयत में खोट है। क्यों? क्यों? क्योंकि देख, अपनी भाभी की तरफ देख, कैसे घूर घूर के देख रहा है। अच्छा। ओहो, तेरी आज कुछ नीयत में खोट दिखाई दे रहा है। अच्छा। तेरी तो आंखें भी लाल लाल हो रही हैं। तेरे तो लत्ते भी गंदे हो रहे हैं। कपड़े तेरे भी गंदे हो रहे हैं भाभी। नू बता देवर, तेरे मन में तो कुछ खोट नहीं है, तू उल्टा मुझे कह रहा है। ना। अच्छा, अच्छा, नू बता, तूने सच्ची में कुछ देख लिया? और? सच्ची? मुच्ची। खा माँ की कसम। तेरी माँ की कसम। अच्छा। सब कुछ देख लिया। सब कुछ देख लिया। देख देवर, कोई बात नहीं, अगर तूने देख लिया तो कोई बात नहीं। देख, मैं तेरी भाभी हूँ, भाभी। अच्छा। और भाभी माँ के समान होती है, माँ के समान होती है ना भाभी भी। देख, ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए पागल, किसी तीसरे इंसान को पता नहीं चलनी चाहिए। तीसरे ने पता नहीं चलनी चाहिए। ना। मतलब ये बात तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, तीसरे को पता नहीं पड़नी चाहिए। बिल्कुल नहीं। पर तीसरे को तो पता है जो यो कार्रवाई करके गया है। देख देवर, हाँ। उसकी टेंशन तू मत ले, उसको मैं समझा दूंगी। और पागल, तू मेरी बात मान जा, तेरी भी मौज कर दूंगी, मौज। अरे भाभी, सुन ले मेरी बात। कह दे अपनी बात। हाँ। म्हारे खानदान की इज्जत करी खराब। इतरावे ना मानूं तेरी दाब। अरे इतरावे ना मानूं तेरी दाब। मेरे भाई आगे देना पड़े जवाब। दरबारां में कर दूं तेरा हिसाब। दरबारां में कर दूं तेरा हिसाब। तू काग हंस की गैल में, तू काग हंस की गैल में। क्यों अपना मेल मिलावे से? किसते, किसते, किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। ओ देवर, ओ देवर, ओ देवर, ओ देवर। ओ भाभी, ओ भाभी, ओ भाभी, ओ भाभी। और देवर नू बता, तू सच्ची कुछ कहेगा अपने भाई से जाके? बिल्कुल, जाके अपने भाई ते सब बात बताऊंगा। सारी बात बताएगा? सारी बात। अच्छा, तू नू बता, तूने सब कुछ देख लिया? बिल्कुल। शुरू से आखिरी तक? आखिरी तक। अच्छा, देख, कोई बात नहीं, भूल जा। नू सोच, तूने कुछ देखा ही नहीं। अरे भाभी, मैं तुझे अपनी माँ समझा करता, माँ, और तू बता के निकली? के निकली? 13 ताली, नागण काली, नाश करण वाली, भुंडे मुंह वाली, तने जो कह दूं वो ही कम है। हेलो। हाँ। मैं तेरी भाभी हूँ, भाभी। अच्छा। इज्जत से बात कर, इज्जत से। कि फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। अच्छा। कि फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और अपनी भाभी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो भाभी सुन, निचोड़ दे नींबू सा। अच्छा। के निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा, नींबू में रस बेशक नहीं हो, पर बीज जरूर पावेगा। लेकिन भाभी, मैं तुझे अपनी माँ समझा करता, माँ। तो माँ हूँ तेरी, और माँ नी, मम्मी जी बोल, मम्मी जी। ओहो, मम्मी जी, फिर कितने पापा जी बनाओगी? बहुत ज्यादा बोल रहा है तू। तुझे शायद पता नहीं है कि इस घर में मेरी हुकूमत चलती है। मैं इस घर की महारानी हूँ, महारानी। और अगर तू मेरी बात नहीं मानेगा ना, तो विक्रम, तू कल का सूरज भी नहीं देख पाएगा। भाभी, मरना मंजूर है, पर तेरी बात नहीं मानूं और अपने भाई ते सब बात जाके बताऊंगा। अच्छा, मेरी बात नहीं मानेगा? ना। नहीं मानेगा मेरी ना। बात? नहीं मानेगा? ना। तेरी तो माँ भी मानेगी। मानेगा, नहीं मानेगा? भाभी, तुमने मेरा थप्पड़ मारा, इतना दुख शायद मुझे, छोटे से को छोड़कर मेरी माँ मर गई थी, छोटे से को छोड़कर बाप मर गया था, इतना दुख उस दिन नहीं आया जितना दुख तने मेरा थप्पड़ मारा जिब होया है। अच्छा। हाँ। अगर तू मेरी बात नहीं मानेगा तो हो सकता है शायद तेरे जीवन का ये आखिरी दिन हो। वो एक गधे गऊ का मिला दिया तने जोड़। अच्छा, दूं विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। कैलाश चंद ने कलम दई से तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे छम्मा गुरु की टहल में, रे छम्मा गुरु की टहल में, अब कुछ भी नहीं सुहावे से। किसते, किसते, किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे। किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। भाभी, मैं चला अपने भाई भरतरी के पास और अभी जाके सारी पोल खोल दूंगा। हेलो, ए छोरी। हाँ, कौन? मैं, दिख नहीं रह्या ड्राइवर तने? ड्राइवर है तू? हाँ। ए रे, तू इतना छोटा सा टब्बर है तू, इतनी सी गाड़ी आगी तेरे पे? और के? चलानी? हाँ। मन्ने नहीं लगता। नहीं लगता? ना। क्यों? क्यों? हाँ। तू तो भी छोटा सा टब्बर है। देख, तू मूसो देख्यो से? हाँ, देखो है। बोरी ने ठा ना सके पर पाड़ दे से। अच्छा, तू मूसो है? मूसो। पर एक बात बता, तू मन्ने क्यों छेड़ रहा है? के काम है तन्ने? मैं नू कह रहा हूँ, तू आड़े खड़ी है, किते जाना होगा तने? हाँ, मन्ने जाना है। कुंड जाना है? ना। तो? मन्ने जाना है दिल्ली। दिल्ली जाना है? हाँ। तो दिल्ली भी छोड़ दूँ, आजा। कहाँ पे? बैठ जा। कित बैठ जाऊं? गाड़ी में। तेरी गाड़ी में बैठ जाऊं? हाँ। ना जी ना, मैं ना बैठती ऐसे। ना बैठती? ना। आजा गोरी बैठ जीप में। नहीं। जीप में। अच्छा। के आजा गोरी बैठ जीप में। ना, ना। के आजा गोरी बैठ जीप में, मेरी जीप रोड की राणी, या चाले टॉप गेर में, या चाले टॉप गेर में। अच्छा। या चाले टॉप गेर में, या चाले टॉप गेर में। तू ले जा जीप मोड़ी अपनी। अच्छा। तू ले जा जीप मोड़ी अपनी, मेरी रोड बेच बस आणी, देखिए थोड़ी सी देर में। देखिए थोड़ी सी देर में, देखिए थोड़ी सी देर में, देखिए थोड़ी सी देर में। ओ छोरी। कह दी। तेरे रोडवेज का खुड़का तेरे सिर में दर्द करेगा। तेरी जीप जली का झटका मेरे दिल में दर्द करेगा। और रोडवेज का खुड़का तेरे सिर में दर्द करेगा। तेरी जीप जली का झटका मेरे दिल में दर्द करेगा। चलेगा जब टायर रोड पे। ना, ना। चलेगा जब टायर रोड पे, ना ले पेट का पाणी, ये चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में। कोई हसीना जब रूठ जाती है तो और भी हसीन हो जाती है। स्टेशन से गाड़ी जब छूट जाती है तो एक दो तीन हो जाती है, एक दो तीन हो जाती है। उड़े भीड़ भड़ाका भारी, तने सीट नहीं थ्यावेगी। रस्ते में सवारी उतरे, मन्ने बेर जगह पावेगी। भीड़ भड़ाका, भीड़ में इसे इसे पाऊंगा, देखियो बेटा। अच्छा। मेरे ना चुटकी भर दे, के कर दे। ना जी ना, इसे कुछ भी नहीं। उड़े भीड़ भड़ाका भारी, तने सीट नहीं पावेगी। रस्ते में सवारी उतरे, मन्ने बेर जगह पावेगी। ना जावेगी या 60 के तले। अच्छा। ना जावेगी या 60 के तले। मेरी जीप राड की राणी, या चाले टॉप गेर में, या चाले टॉप गेर में, या चाले टॉप गेर में, चाले टॉप गेर में। काशी ड्राइवर हो से ना बैठू राम दुआई। तन्ने रोडवेज का भाड़ा, तन्ने देणी पड़े उगाई। बदमाश ड्राइवर हो से ना बैठू राम दुआई। लुगाई की हो जात बावली, अच्छा। लुगाई की हो जात बावली, ना कदर जीप की जाणी, चले टॉप गेर में, यो चले टॉप गेर में, यो चले टॉप गेर में, यो चले टॉप गेर में। तू फ्रंट सीट पे आ जा, तेरी कर दूंगा मन की चाही। कहाँ जाऊं? बोनट पे? हाँ। बोनट के पास में जो सीट है? ना, फ्रंट सीट पे। फ्रंट सीट में आ जाऊं? बगल में। तेरे बगल में बैठ जाऊं? हाँ। तू फ्रंट सीट पे आ जा, तेरी कर दूंगा मन की चाही। कह दे। तू फ्रंट सीट पे आ जा, तेरी कर दूंगा मन की चाही। महावीर आज ते समझू तन्ने सगी नणंद का भाई। महावीर आज ते समझू तन्ने सगी नणंद का भाई। घुमाई कर बैठ जीप में। घुमाई कर बैठ जीप में। चल रोहतक और भिवानी। यो चले टॉप गेर में, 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 यो चले टॉप गेर में। धन्यवाद। ए रे द्रौपदी चाल। हाँ। मेरे संग में। क्यों? वो अंधे का अंधा याद करे। अच्छा। हाँ। तो मेरी बात भी सुन ले। के? कि मैं सभा में जाने लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। मैं सभा में जाने लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। द्रौपदी, अरे! हाथ छोड़ दे। द्रौपदी जान लगा रही है, जोर लगावे है। ए द्रौपदी चाल मेरे संग में, अंधे का अंधा याद करे। मैं सभा में जाने लायक ना, मेरी इज्जत बर्बाद करे। मैं सभा में जाने लायक ना, मेरी इज्जत बर्बाद करे। मेरे भाई को अंधा कहा। अच्छा। मेरे बाप को अंधा कहा। बड़ों का सम्मान करना नहीं जानती, और जब खुद की इज्जत पे बात आई तो इज्जत का पाठ पढ़ाती है। मुझे तो लगता है देवर कि इज्जत करना तो आप नहीं जानते, आपको शायद पता नहीं है कि मैं रिश्ते में आपकी भाभी लगती हूँ। भाभी लगती। और अपनी भाभी का इतनी बुरी तरीके से हाथ पकड़ के खींच रहे हो, आपको शर्म नहीं आ रही? मैं तन्ने सिर पे ठा के ले जाऊंगा, किधर भूल में हो? अच्छा? हाँ। ठा। ठाऊं? ठाऊं? रहने दे। तू इज्जत ने, हाँ। ए तू इज्जत ने के जाने, जब तेरे द्रौपदी शर्म नहीं। के सेला कर ले, हे रे ठंडा कर ले, मुंह जल जा करे, खाया कर ले गरम नहीं। सेला कर ले, मुंह जल जागा, खाया कर ले गरम नहीं। इन बात्यां तै कदे द्रौपदी हृदय होता नरम नहीं। तम धी बेटी ने बुरा तो कोसो, यो छतरी का धर्म नहीं। धी बेटी ने बुरा तो कोसो, यो छतरी का धर्म नहीं। और मन्ने हल मत ना तू जाणे। मन हलकारा मत ना जाणे, ओ मन हलकारा मत ना जाणे, मत ना घणी बकवाद करे। तेरा सर पड़ जाऊंगी तू साहसन तू, मत ना अनाद करे बेसर होने जानी। हमारे बीच में अतिथि के रूप में आए भाई अभिमन्यु जी, जेजेपी से हमारे बीच में अभिमन्यु जी आए, 2100 रुपए से कलाकारों को आशीर्वाद देते हैं। और गुरु प्रॉपर्टी से पवन राव साहब, ये भी 2100 रुपए कलाकारों का मान सम्मान करते हैं। बाबा इनके भंडारे भरे, बोलो शंकर भगवान की। आइए। के बात पांचाली, खुश्की आगी? गले में खर्रास आ गई। अच्छा, या तो मेरे साथ चल सभा में, नहीं तो? नहीं तो तेरे सारे खुश्की हो जाएगी। रहने दे देवर, रहने दे, मैं न्यू कह रही हूँ, ये खुश्की भी तेरी वजह से ही आ रही है। हाँ। तू मेरे ते फालतू बकवास मत ना करे, तू अभी टाइम है, वक्त है, तू चला जा यहाँ से। भाभी। हाँ? मैं नहीं जाऊंगा, तेरे को लेकर जाऊंगा सभा और मैं नहीं जाऊंगी। तू जाएगी। मैं नहीं जाऊंगी, नहीं जाऊंगी, नहीं जाऊंगी। अरे कदे चली जा। कदे ना जाऊं। हट! हाँ? म्हारी अनाद। अनाद कहते हैं किसी के साथ अंगाई करना, बुरा करना। भाभी। जी। म्हारी अनाद बतावे है, अपनी खता बताई नहीं। देखो मेरे जैसी, हेरा मेरे कैसी और किसी में देवर मिले समाई नहीं। मेरे जैसी और किसी में देवर मिले समाई नहीं। तेरे ते, तेरे ते ज्यादा म्हारे कुल में और बदजात लुगाई नहीं। तू बेअदबी से मत बोले कुछ, खाती तेरी कमाई नहीं। बेअदबी से मत बोले कुछ, खाती तेरी कमाई नहीं। ए तेरे केस मुजरिम पे बताए रे रे रे। तेरे केस मुजरिम पे बता कौन दया जल्लाद करे। तुम कौन दया करने वाले इस वर्षों की इंतजार करे। कौन दया करने वाले इस वर्षों की इंतजार करे। प्रेमी सज्जनों, द्रौपदी कहती है कि तुम कौन दया करने वाले? वो ईश्वर सबकी इमदाद करे। बिल्कुल। इमदाद का मतलब होता है मदद करना, सहायता करना। हाँ जी। लेकिन पांचाली, वो ईश्वर, वो भगवान सच्चे और अच्छे नेक आदमी की मदद करता है। जैसे कि मैं। तू तो कहीं ते भी सच्ची और अच्छी कोन्या। क्यों? तेरी कौन सा भैंस खोल ली? अरे, म्हारे बाप को अंधा बता के म्हारा मजाक उड़ाती है। अरे पागल, मैंने तो उस दिन मजाक करी थी। हाँ, उस दिन तन्ने मजाक करी थी। हाँ। फिर तू सभा में चाल, आज हम मजाक करके दिखावांगे मजाक कैसी हो। देख, चाल। मुझे छो मत ना दिलावे। के कर लेगी ना तो? ना तो अच्छा नहीं होगा। तू ल्या छो ला कर के करेगी, बता। मैं एक बात बताऊं? हाँ। द्रौपदी से दूर रह, दूर। मेरा नाम द्रौपद है, द्रौपद। द्रौपद तेरे बाप का नाम है, तेरा नाम द्रौपदी है। यस। हाँ। द्रौपद की बेटी हूँ मैं। फिर के करे? दूर रह के बात करी, अग्नि का स्वरूप हूँ, आग की तरह, आग की तरह। दूर रही, नहीं भस्म कर दूंगी। मेरी ताई भी हंसे तेरी बात पे। न्यू कह रही, मैं आग हूँ, अग्नि हूँ। हम मान जाएंगे तू आग है, तू एक काम कर, झंडू की बीड़ी बुझ गई, चास के दिखा दे। आग कहिए। अरे पागल, तू आग कोन्या, मेरे आगे छोटी सी डिब्बी है, फूंक मार के बुझा दूंगा। अरे रहने दे। तेरे इमदादी ने देखेंगे, नंगी नाच नचावेंगे। तम कौन नचाने, तम कौन नचाने वाले हो, जब अर्जुन दब सुतावेंगे। कौन नचाने वाले हो, जब अर्जुन दब सुतावेंगे। आज सभा में नंगा करके कौरव खेल खिलावेंगे। अरे वो सृष्टि के रचने वाले जनक के खेल खिलावेंगे। वो सृष्टि के रचने वाले जनक के खेल खिलावेंगे। अरे तेरा नंगा नाच देख के, अच्छा। तेरा नंगा नाच देख के दुर्योधन प्रमाद करे। अरे नहीं किसे में चोरी का जो गंगा जी में वाद करे। नहीं किसे में चोरी सा जो गंगा जी में वाद करे। द्रौपदी ने अपनी बात में कहा, नहीं किसी में इतना जोर जो गंगा जी के जल में गाद करे। जी बिल्कुल। हम कर देंगे। कैसे? हम पूरे 101 है, 101 भाई। कितने? 100 भाई है। हाँ। एक बहन है दुसाला। अच्छा। हम 101 है। हाँ। तू सोच, अगर 101 माणस गंगा जी में भीतर बड़कै कूदेंगे, हाँ। के गाद नहीं उठेगी? देख ले ताई। ठा देंगे। ठा दोगे? 101 है हम। देख कितनी छाती चौड़ी करके कह रहा, 101 भाई, 101। एक बात बता, इधर आ। हाँ। एक बात बता, सच बताइए, झूठ मत ना बोलिए। एक बात बता, उस मेरी सास ऊतनी भूतनी का और कुछ काम था के बस? ए, पांचाली! पहले तो मेरे बाप को अंधा कह दिया, हम बर्दाश्त कर लेते, ये मेरी माँ को भी ऊतनी भूतनी कह रही है। कोई बात है, 101? अरे झोला बन गई होगी। 101 हो, कितने हो? आज की डेट में तो दो ही भतेरे। ये बोल बोल के तूने अपने विनाश का दूसरा पेड़, दूसरा रूख जमा दिया। अच्छा। अब तुम्हारा अंत निश्चित है। अंत? इस कुणबे का नाश तू करवावेगी। अरे मैं नू कह रही हूँ, तू करवाएगा नाश तू, तेरा अंत होगा अंत। और एक बात बताऊं तुझे, क्योंकि कहते हैं कि किसी ने किसी की जुदाई को मारा और किसी ने किसी की बेवफाई को मारा, कि किसी ने किसी की जुदाई को मारा और किसी ने किसी की बेवफाई को मारा। अरे वो रावण भी बुरा आदमी नहीं था, लेकिन उसे राम की लुगाई ने मारा। अब तेरा नंबर है, तन्ने ये पांडवों की लुगाई मारेगी। तैयार हो जा बेटा। बेटा, जब लुगाई काबू में ना आवे ना, एक काम कर लेना, काबू में आ जाएगी। क्या? दुशासन ने वो एक काम करा। अच्छा। द्रौपदी के नजदीक गया, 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 अर बाल पकड़ लिए, बाल पकड़ लिए, our new बोला, बोल के बोलेगी, बोल। छोड़ दे। ना छोड़ूं। देवर ना तो आज तो पिट जाएगा मेरे हाथों से। तू चाहे मन्ने पीट ना, तू कुछ भी कर ले। रूख दूसरा लगा दिया, पेड़ दूसरा लगा दिया, तन्ने पहला बोया काट्या ना। हे रे साफ कहण में, देख साफ कहण में, हे रे साफ कहण में, ओ देवर दिल जा मेरे तै डाट्या ना। साफ कहण में, ओ देवर दिल जा मेरे तै डाट्या ना। हमने कौरव कौन कहे, हमने कौरव कौन कहे, जे तन्ने थूक के चाट्या ना। उस ईश्वर की माया का बेरा भेद किसे ने पाट्या ना। ईश्वर की माया का बेरा भेद किसे ने पाट्या ना। अरे पहला बोया काट्या ना, पहला बोया काट्या ना, पहला बोया काट्या ना, क्यों ताजा खड़्या फिसाद करे। गुरु मान सिंह के भजनों में नित अपना करावे। तेरा स्वागत है। जेठ जी। हैं? जेठ जी। तेरी भाण का, तो जेठ के भी जी लागे भाई। इंद्रप्रस्थ पे मैं बुलाया, पाणी में पैर रपट के गिर गया। हंस के बोली मारी के देखो अंधों के अंधे पैदा होते, देखो अंधा पाणी में पड़्या। ओहो, जेठ जी, आप उस दिन की बात कर रहे हो? उसी दिन की बात कर रहा हूँ। अरे जेठ जी, कैसे नू कहा करे जेठ जी कि सास बहुएं कदे कदे जेठ ससुर के गैल मजाक कर ले। मैंने भी आपके साथ में उस दिन मजाक करी थी। देखो, किसी शास्त्र में, किसी वेद में, किसी किताब में नहीं लिखा कि जेठ के साथ मजाक करनी चाहिए। एक बार को सुसरे गैल मजाक कर लो, पर जेठ गैल कायदा नहीं मजाक करने का। चलो कोई बात नहीं जेठ जी, छोड़ो इस बात ने। हाँ। आप एक बात बताइए मुझे कि आज आपने घर की आन बान शान, अपनी घर की इज्जत को आज आपने इस भरी सभा में बुलाया है, आखिर क्यों? तुझे सजा देनी है। सजा? तूने मेरा मजाक उड़ाया, मेरे बाप का मजाक उड़ाया। अगर तेरी जगह कोई मर्द होता तो मैं उसका कत्ल कर देता, लेकिन तू औरत है, हमारे खानदान की बहू है, इसलिए मैंने तेरे बारे में दो सजा सोची है। एक सजा तो भुगतनी पड़ेगी और जा चली जा, माफ कर दूंगा। जेठ जी। हाँ। बताइए कौन कौन सी सजा है? तेरी पहली सजा ये है कि तू निवस्त्र नग्न होकर मेरी बाईं जांघ पै आके बैठ। जेठ जी। हाँ। आपको पता है आप क्या कह रहे हैं? बिल्कुल सही कह रहा हूँ। हमारी बेइज्जती करी, हम तेरी बेइज्जती करेंगे। नहीं जेठ जी। हाँ। ऐसा नहीं होगा। ये सजा मंजूर नहीं? बिल्कुल नहीं। फिर एक काम कर। क्या? ये मेरे भाई न्यू कह रहे हैं, तेरे पे नाचना बहुत जोर का आवे है। मेरी सभा में दो ठुमके मार और जा पांचाली चली जा, माफ कर देंगे। वाह जेठ जी वाह। हाँ। आपको शर्म नहीं आ रही? ना। आपकी घर की इज्जत, ना। आपकी घर की बहू हम नहीं मानते। आज इस भरी सभा में नाचेगी? नाचना होगा। नहीं जेठ जी। ये मेरा हुक्म है। नहीं मानूंगी। मेरी बात सुन ले। कहिए अपनी बात। हाँ। हेलो। अच्छा। चल पांचाली, अड़ै नाच के दिखाइए रे। नाच के? हाँ। तो सुनिए मेरी बात। हो दुर्योधन बेईमान। आहा। दुर्योधन बेईमान। हो दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। पांचाली नाच के दिखाइए रे, पांचाली नाच के दिखाइए रे। अरे दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान। अरे दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। पांचाली नाच के दिखाइए रे, पांचाली नाच के दिखाइए रे। पांचाली, अब तू कोई राणी नहीं है। क्यों? तेरे पांच पति मेरे दास बन गए। अच्छा। तू मेरी दासी बन गई। अच्छा जी। हाँ। तो? दास को चाहिए, दास को चाहिए वो मालिक का सारा हुक्म बजावे रे। ओस का पानी दुर्योधन ना काम प्यास के आवे रे। तेरी इमदादी कौन करे, तू किसकी तरफ लखावे रे? मेरे पांचों पति, मेरे पांचों पति जिंदा बैठे, मत दुर्योधन गरमावे रे। मेरे पांचों पति जिंदा बैठे, मत दुर्योधन गरमावे रे। दासी होके, दासी होके मत ना जुबा चलाइए रे। दासी होके मत ना जुबा चलाइए रे। अरे दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान। अरे दुर्योधन बेईमान। बेइज्जती हो जाए तो जीते जी मरना हो जाता है उनका। अच्छा। एक शर्मदार, हाँ। एक समझदार। ओहो। अगर शर्मदार या समझदार को कोई जरा सी बात कह दे, तो उसका जीते जी मरना हो जाता है। बिल्कुल। लेकिन पांचाली, ना तू शर्मदार, ना तू समझदार, अगर सभा में नाच लेगी, तेरा के बिगड़े है? जेठ जी, आपको थोड़ी सी शर्म आनी चाहिए। मेरे से पूछ, क्यों नहीं हूँ शर्मदार? क्यों नहीं हूँ शर्मदार? क्यों नहीं हूँ? समझदार। समझदार। अगर तू समझदार होती, हाँ। तो मुझे अंधा ना कहती। अच्छा। मेरे बाप को अंधा ना कहती। ओ। और अगर तू शर्मदार होती, तेरै शर्म होती, हाँ। तो तू पांच-पांच खसम ना बना के हांडती। हमारे हिंदू धर्म में एक पति की पत्नी पतिव्रता होती है, सती होती है। अगर कोई औरत सपने में भी परपुरुष का स्मरण कर ले, तो शास्त्रों में न्यू लिखा है कि वो औरत पतिव्रता नहीं, वो वेश्या के बराबर हो जाती। तू तो पांच-पांच खसम बना जेठ जी! मैं तन्ने वेश्या भी कह दूं, कोई बड़ी बात आप अपनी हद पार कर रहे हैं। तन्ने तो सारी पार कर दी। अच्छा नहीं होगा जेठ जी। हम्बे। बहुत गलत कर रहे हैं आप। और तन्ने गलत नहीं करा? पांच-पांच, छठा मन्नै कर ले, सातवां करण नै कर ले, आठवां दुशासन नै कर ले। देख यो, तू क्या कर रहा है? मैं कह रही हूँ जेठ जी। हाँ। नींव नाश की जगा दी आपने। तर तर जीभ चले तेरी, तर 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 जीभ चले तेरी, जहरीली नागण बरगी। तू इज्जत मानी भाव ना जाणे, तेरी आत्मा तो मरगी। तू तो पांच-पांच के संग में रहवे। अच्छा। वेश्या नाम तेरा क्यों छिड़गी? तू वेश्या कह के मन्ने नचावे, नींव नाश की क्यों धरगी? वेश्या कह के मन्ने नचावे, नींव नाश की क्यों धरगी? आ बैठ जांग पे। अच्छा। बैठ जांग पे मेरी दासी दिल बहलाइए रे। बैठ जांग पे दासी दिल बहलाइए। दुर्योधन है मानी। दुर्योधन है मानी। अरे दुर्योधन बेईमान होश में आइए रे। हो, पांचाली नाच के दिखाइए रे। पांचाली नाच के दिखाइए रे। ओ, हो, हो, हा, हा, हा। परमादरणीय चंद के हवलदार जी 500 रुपए से हमारी टीम को सम्मानित करते हैं, बार-बार धन्यवाद। और परमादरणीय ओम प्रकाश जी वो 101 रुपए से हमारी टीम को सम्मानित करते हैं, बार-बार धन्यवाद। ओ बेटा, हाँ। अरे तू नाचेगी। तू नाचेगी सब देखें। अच्छा। तू नाचेगी सब देखेंगे, घाव पे मरहम लग जाएगा। यार मेरे नाचने, दिखे मेरे नाचने से दुर्योधन काल सोवता जग जागा। तेरी ओड़ जो भी बोले, हाँ। वो सूली ऊपर टंग जागा। अरे कैरो कुल का नाश करे, कर तने यो ठग जागा। कैरो कुल का नाश करे, कर तने यो ठग जागा। मार ले ठुमका। रे, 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 रे। मार। ना, ना, ना। जेठ जी। हाँ। अरे मेरे से अच्छे ठुमके तो आप ही मार रहे हो। मैं सिखा रहा हूँ तुझे। कोई बात नहीं, कोई बात नहीं, है ना? अभी कैसे ठुमके मार रहे थे, चल मार लो ठुमका। आहा, आहा। ऐसे ही है ना? हाँ। दो चार ठुमके आप ही लगा दो मेरे बदले के। मैं तुझे सिखा रहा हूँ, तू सीख भी गई। अच्छा। चल मार ले ठुमका, रे, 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 चल मार ले ठुमका। मत ना समय बिताइए रे। मार ले ठुमका, मत ना समय बिताइए रे। अरे दुर्योधन बेईमान। दुर्योधन बेईमान। अरे दुर्योधन बेईमान होश में आइए रे, हो, पांचाली, नाच के दिखाइए रे, पांचाली, नाच के कैसे? तेरे जैसी हो। क्यों? जब मैं कह रहा हूँ ठुमका मार दे, नाचे कोनी, न्यू बावला की ढाल न्यू करती डोले है। मेरी बात सुन ले, बहुत बोल ली जेठ जी आप। हाँ। सारी बात सुन रही हूँ उतनी देर से खड़ी खड़ी मैं चुपचाप। हाँ। एक बात बताऊं? आंगली हटा, ना तो हाथ काट दूंगा। राज म्हारा है, राजकुमार हूँ मैं। तो राजकुमारी हूँ मैं भी। तू तो दासी है। रानी हूँ मैं, रानी। तू तो बांदी बन गई, तेरे खसमां ने तू बेच दी जुए में। किसने कही? तेरे पांचों पति ने, उन पे पीसे खत्म हो गए। मैं बोला, बस सारा राज उल्टा दे दूंगा, लगाओ। बोला, फिर तो द्रौपदी ने ला दो। झूठ बोल रहे हो आप। ये पांचू भी हार गए। अच्छा। इन्होंने अपना शरीर भी जिता दिया, तू भी जिता दी। ये म्हारी मर्जी, हम कुछ भी करें। तेरे पतियों को पिंजरे में बंद करके रखूंगा कुत्ते के ज्यूं। अच्छा। और इस भीम ने तो मैं इसका खाणा बंद, हगणा मूतणा सब बंद करूंगा सुसरे का। वो कैसे बंद करेगा तू? इसका डटक लगाऊंगा। तेरे पांचों पति, पांचों, तेरे पांचों पति हारे बैठे, पांचों पति हारे बैठे। जो उनकी तरफ लखावे रे। ये जितने आज, ये जितने आज चुप बैठे, कल तेरा काल बन जावे रे। जितने आज चुप बैठे, कल तेरा काल बन जावे रे। हाय के औकात तेरी तिरिया, तू हम ते जुबान लड़ावे रे। अरे याही भूल मत करिए, हमें जन्म और जगत मिटावे रे। तेरा याही भूल मत करिए, हमें जन्म और जगत मिटावे रे। अरे गौतम भाटी, अमित चौधरी, अमित चौधरी, गुणियों के शीश झुकाइए रे। अमित चौधरी, गुणियों के शीश झुकाइए रे। दुर्योधन है बहानी। दुर्योधन भगवान। अरे दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। ओ पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के, नाच के दिखाइए रे। तेरी भाभी। बहुत अच्छे। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। ओए होए। या तै निभै नहीं तकरार जड़े। और रो रो रुदन मचा दूंगी जै जागा घर तै बाहर जड़े। ओए मैं तेरी भाभी, तू मेरा देवर, या निभै नहीं तकरार जड़े। ओ रो रो रुदन मचा दूंगी जै जागा घर तै बाहर जड़े। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। क्या कहने? ओह। बड़ी भाभी ने छोटे देवर का, बड़ी भाभी ने छोटे देवर का चाहिए प्रण पालना। पति के कहे ने नाट भी जा, देवर का नहीं टालना। बोल चुपा का बैठ महल में, ना चाहिए तन्ने हालना। ऐसा दरखत है कौन जगत में, लगियो परिवालना। ओए, ऐसा दरखत कौन जगत में, लगियो संभालना। जै मिल जा तन्ने बळद चालणा। जै मिल जा तन्ने मर्द शान ना। ना लाया करते आर जले, आर जले जै लावेगा तै बुरा कह संसार जले। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। क्या कहने भाई, ओहो। बेटे रे पवन छोरे। न्यू कहण लगी सजनों दूसरी बात में कि जो समझदारी आली बात होया करे, अगर छोटा बालक भी कह दे ना, तो उसकी बात मान लेणी चाहिए। और समझदार इंसान का के फर्ज बण्या करे, कैसे बताने लगी? कैसे? ओए। रे भाई। ओहो। चतुर आदमी का के घट जा रे। चतुर आदमी का के घट जा। चतुर आदमी का के घट जा, मूरख न समझा दे। आंख्यां आले का के घट जा, आंधे ने राह बता दे। बड्डी भाभी मात बराबर, आसी में धमका दे। बड़े भाई का के गिला से, एक बै रोब जमा दे। ए, बड़े भाई का के गिला से, एक बै रोब जमा दे। माफी मांगू, माफी ना दे। माफी मांगू, माफी ना दे। तेरी डूब मरण की कार जले, झाड़ झाड़ के पकड़ाऊं, मेरे सर में जूती मार जले। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर, मैं नहीं टकरार जले। रो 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 तने बचा दूंगी जै, जागा घर ते बाहर जले। तू मेरा देवर। क्या कहनी? ओए होए। ओहो। न्यू कहण लगी विक्रम ने कि ओ देवर, तू ही तो मेरा लाडला और तू ही रूस के आड़े आ गया। अकेला इस महल में कितने दिन पार पड़ जाएगी नू भूखे तिसाई की। कि भाभी माँ के बराबर होया करे, जे कोई छोटी मोटी बात हो भी गई, तै हंसियां में ले ले। कैसे क्यूकर कहण लगी मेर में भर के। कैसे? ओए। बहुत अच्छे। ओ भाई। ले भाई। लड़ भिड़ के नै बड़्या महल में, लड़ भिड़ के नै बड़्या महल में, रोटी तक ना खाई, पहाड़ बराबर है रात बीत गई, नींद तलक ना आई। छो में आके धमकाया फिर पाछे तै पछताई, ते घाल के सिर पे चढ़ गया वो तेरा बड़ा भाई। वो पीटा लेके सर पे चढ़ गया वो तेरा बड़ा भाई। पाँच आंगली तक ना लाई, पाँच आंगली तक ना लाई। फेरां की गुणगार जड़े। लड़े बराबर रोवे बाद कू, श्याम किसी उधार जड़े। ओए मैं तेरी भाभी, तू मेरा देवर, निभे नहीं टकरार जड़े। रो रो रुदन मचा दूंगी जै, जागा घर तै बाहर जड़े। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। भाई रे, ए छोरी। कि देवर, मन्नै बेरा है तू जवान हो गया और तेरा जवानी आले जो लकार होया करे वे उठे हैं, पर तेरी इस मन का भी मैं सारा राज जाणू हूँ, तेरा भी ब्याह करवा दूंगी। घणी है मेरे काका ताऊ की छोरी, मेरे गेल्यां चाल पड़िए, जिसने भी पसंद करेगा ना उससे गेली करवा दूंगी। ताऊ तू मार ले न्याड़, तेरा सबसे पहला करवाऊंगी। कैसे के कहण लगी? बहुत अच्छे। श्री मांगेराम नै बुलवा के घरां। मांगेराम नै बुलवा के घरां। चिट्ठी लिखवा दूंगी, तड़के जा मैं अपने पीहर तेरे दाणे दिखवा दूंगी। चाचा ताऊ की मांग के छोरी मुंह भी फुकवा दूंगी। आवे बडलिया नौमी नै तेरे फेरे फिरवा दूंगी। आवे बडलिया नौमी नै तेरे फेरे फिरवा दूंगी। न्यारा घर बसवा दूंगी रे। न्यारा घर बसवा दूंगी। न्यारा घर बसवा दूंगी जो ओ दुनिया का व्यवहार जड़े। छोटा देवर पूत बराबर, भाभी नै एकसार जड़े। ओए मैं तेरी भाभी, तू मेरा देवर, निभे नहीं तकरार जड़े। रो रो रुदन मचा दूंगी जै, जागा घर तै बाहर जड़े। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। धन्यवाद। रागनी अच्छी लगी, समझ में आई? ते ताली तूली मार द्यो। कलाकारां के ताली इसी लाग्या करे ताई, जणे जापे आले के गूंद, है ना? ते एक बार धन्यवाद। काढणी जरूरी है। सलवार के ऊपर का भी सुआ लाग सके है। वो दरअसल नब्ज नहीं दिखेगी ना, कित लागना है। थारे धोरे तो इसा मोटा चश्मा हो, उसमें कभी देख लियो तुम। फेर तो बता, फेर बता गा के। अच्छा। हाँ। हाँ। घणी मोटी सुई कोन्या, पतली सुई है, बेरा भी नहीं पाटे। मन्ने घणी मोटी दिखे है सुई तेरी। ना, ना, कती बारीक। बस एक बै नू चली जाएगी आराम। तू सुआ ते तैयार कर लेगा। हाँ। अब लगाओगा किस बल के? किस बल के? हाँ। उसका भी कोई बल नू कुछ दे इंजे लगा दूंगा। तन्ने बहुत देर होगी उछलते उड़ै ने। तू बैठ जा, तेरा सिस्टम नहीं उठण का। तू बैठ जा, तेरा ना उठे। हेलो। हाँ? यो नोकिया का पुराना फोन है। यो रेंज छोड़ रहा है। अच्छा, बावली, लाल बटन पै आंगली कर। यो रेंज छोड़ रहा है। रेंज नहीं छोड़ेगो भाई। रेंज नहीं छोड़े? ना। मतलब कति कति तण्या खड़्या है? हाँ? चेक भी कर लिया। यो जो तू इतनी मोटी सुई ले रहा है ना? हाँ। इसने देख देख के ना मेरा दूना ताप चढ़ता है। ताप चढ़ रहा है मेरे, डॉक्टर साहब, इतनी मोटी सुई ना लेवे। और सुन, तन्ने हल्लू करती देख के मेरा आप चढ़ रहा है। सुन, मैं धीरे धीरे सुई लगाऊंगा, सुई लागते ही तेरा ताप। धीरे धीरे सुई लगाओगा? धीरे धीरे। धीरे धीरे में तो डॉक्टर साहब घणा दर्द होगा। तो कच देनी सी कर दूं? कच देनी सी कर दे। न्यू ही करूंगा, सुन ले। ओए, कन्या की आवाज है, बाहर जाके देखूं हूँ। डॉक्टर साहब। अरे देख, देख, यो थर्मामीटर लेके तैयार हो रहा, थोड़ी पीछे हो ले। डॉक्टर साहब, बारणे नै आइयो, कोई मरीज आ रहा है। यो आ गया डॉक्टर साहब बाहर ने। सुन मेरी बात। हाँ डॉक्टर साहब। के हो गया तेरा मरीज? डॉक्टर साहब, बस बेरा ना मेरा उरे सिक, उरे सिक, उरे सिक मेरा बुखार चढ़ रहा है। ए, उरे सिक कौन सा बुखार चढ़्या करे? डॉक्टर साहब। हाँ। एक तो मेरे पूरे शरीर में भड़क लाग रही है। अच्छा। और बीपी कदे ऊपर होवे है और कदे नीचे होवे है। इसने साले ने बीच में कर दे। यो बीच में नहीं होता, जिब्बे तो तेरे धोरे आई हूँ, बीच में तू करेगा। मैं करूंगा बीच में। हाँ। हाँ। पर और मेरा बुखार चढ़ा उतरे, बुखार में मेरा आराम नहीं होता कती भी। कती इसा आराम कर दूंगा, तेरा चढ़ेगा ही नहीं। किसा आराम करेगा? भीतर चाल। भीतर ले जाके के करेगा? सुआ लाऊंगा। ना डॉक्टर साहब। हाँ। एक बात बताऊं? सुए ते तो मन्ने घणा डर लागे है। तू एक काम कर। हाँ। तू मन्ने ना गोली दे दे, जो मैं उए ठीक हो जाऊंगी। सुए ते डरे मत, घणी मोटी सुई कोन्या, पतली सुई है, बेरा भी नहीं पाटे। मन्ने घणी मोटी दिखे है सुई तेरी। ना, ना, कती बारीक, बस एक बै नू चली जाएगी आराम। डॉक्टर साहब, एक बात बताऊं? हाँ। छोरी हूँ। अच्छा। झूठा कोनी। सुन ले मेरी बात। हाँ, डॉक्टर चढ़ गया तेज बुखार। अरे भीतर जाके के? भीतर जाके लेट बेंच पे सुआ कर लूं तार। बलदेव पहलवान और कृष्ण भाई, ये पर्ची खातर 1100-1100 रुपए दे रहे हैं। एक बात बताऊं? हाँ। तू सुआ ते तैयार कर लेगा। हाँ। अब लगाओगा किस बल के? किस बल के? हाँ। उसका भी कोई बल नू कुछ दे इंजे लगा दूंगा। डॉक्टर चढ़ गया तेज बुखार। भीतर जाके लेट बेंच पे सुआ कर लूं तैयार। चढ़ गया तेज बुखार। भीतर जाके लेट बेंच पे सुआ कर लूं तैयार। ओए होए। ले, तेरी फीस तो मैं पहले दूं हूँ तन्ने। अच्छा। तू मेरा हाथ मत ना पकड़े। अरे तू फीस की टाल कर, सुन, तू यही मैं कर दूंगा राजी। तू रुपये पकड़ ले, मेरा हाथ मत ना पकड़े, मेरी बात सुन ले। हाँ। लेकिन आराम कती इसा कर दिए जो मन्ने दोबारा नहीं आणा पड़े। अरे दोबारा आणा नहीं पड़े? हाँ। तू तो ठीक होए पाछे भी आओगी, इसा काम कर दूंगा। इसा कौन सा जुगाड़ ले रहा तू, नू तो बता। कती गज सिस्टम पूरा। इंजेक्शन छोटा ले रहा कि बड़ा ले रहा है? इंजेक्शन ना छोटा ना बड़ा, मीडियम है। मन्ने मीडियम तो लागता नहीं। ये नू कहे। क्योंकि हाँ। जितनी तेरी हाइट ना देख के ना, हाँ। और वो मतलब तेरा जो इंजेक्शन है वो भी ओडक सा ही दिखता दिखा है मन्ने तो। मेरे न्यू बात समझ में नहीं आ रही, हाइट तै अर इंजेक्शन का के मतलब? और तू नू कह ना अक इंजेक्शन मतलब मेरा मीडियम है। अरे मैं इंजेक्शन की कहूँ हूँ कि मैं और ना कहता। मैं भी इंजेक्शन की ए कहूँ। सुन ले मेरी बात। हाँ। तेरे सूए ने, तेरे सूए ने देख देख मेरा तूणा चढ़ गया था। सुआ ना यो थर्मामीटर मुंह में ले लो आप। सुआ ना यो थर्मामीटर मुंह में ले लो आप। तेरे सुए ने देख देख मेरा दूणा चढ़ गया था। अरे सुआ ना यो थर्मामीटर मुंह में ले लो आप। सुआ ना यो थर्मामीटर मुंह में ले लो आप। तावळा, तावळा, तावळा काढ तू इसने बाहर। कई साल का कोर्स सै यो, यो ए रोज की कार। डॉक्टर जद गया गेद बुखार, भीतर जाके लेट भेज में सुआ कर ल्यूं तैयार। गजरा मोहब्बत वाला अखियों में ऐसे डाला, गजरा मोहब्बत वाला अखियों में ऐसे डाला, गजरे ने ले ली मेरी जान। अरे मैं तेरे कुर्बान, अरे मैं तेरे कुर्बान। मेरे पीछे, लेकिन मैं तेरे पीछे, दुनिया है तेरे पीछे, लेकिन मैं तेरे पीछे। ताऊ, एक काम कर, तन्ने बहुत देर होगी उछलते उड़ै ने। तू बैठ जा, तेरा सिस्टम नहीं उठण का। तू बैठ जा, तेरा ना उठे। हेलो। हाँ? यो नोकिया का पुराना फोन है। यो रेंज छोड़ रहा है। अच्छा, बावली, लाल बटन पै आंगली कर। यो रेंज छोड़ रहा है। रेंज नहीं छोड़ेगो भाई। रेंज नहीं छोड़े? ना। मतलब कति कति तणे खड़्या है? हाँ? चेक भी कर लिया। हाय, हाय। मोटी सुई, मोटी सुई दिखे से मेरे ना लगाइए तू। बेरा भी ना, उरे ना जा, बेरा भी ना लागे छोरी मत घबराइए तू। बेरा भी ना लागे छोरी मत घबराइए तू। मोटी सुई दिखे से मेरे ना लगाइए तू। अरे बेरा भी ना पाटे छोरी मत घबराइए तू। ओ, बेरा भी ना लागे छोरी मत घबराइए तू। लुआऊं, लुआऊं, लुआऊं सूं मैं पहली बार। देख लिया, देख लिया मन्ने तेरा सिस्टम, कर दूं आर पार। तेज बुखार भीतर लेट में मैं सुइया कर लूं तैयार। जोरा जोरी, जोरा जोरी चने के खेत में, जोरा जोरी चने के खेत में। ओ, पहले तो जुल्मी ने पकड़ी कलाई, फिर उसने चुपके से उंगली दबाई। जोरा जोरी, जोरा जोरी चने के खेत में, जोरा जोरी चने के खेत में। डॉक्टर साहब। हाँ। यो जो तू इतनी मोटी सुई ले रहा है ना, हाँ। इसने देख देख के ना मेरा दूणा ताप चढ़ता है। ताप चढ़ रहा है मेरे डॉक्टर साहब, इतनी मोटी सुई ना लेवे। अर सुन, तन्ने न्यू करती देख के मेरा आप चढ़ रहा है। सुन, मैं धीरे धीरे सुई लगाऊंगा, सुई लागते ही तेरा ताप। धीरे धीरे सुई लगाओगा? धीरे धीरे। धीरे धीरे में तो डॉक्टर साहब घणा दर्द होगा। तो कच देणी सी कर दूं? कच देणी सी कर दे। न्यू ही करूंगा, सुन ले। मस्त मस्त तू चीज बड़ी है, मस्त मस्त तू चीज बड़ी है, मस्त तू चीज बड़ी है, मस्त मस्त तू चीज बड़ी है, मस्त। थर थर कांपे गात मेरा, हाय थर थर कांपे गात मेरा, और बाजे से जाड़ी। सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। ओ सुआ लेके आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। थर थर करते गात मेरा और बाजे से जाड़ी। सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। ओ सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। तावड़ा, तावड़ा, तावड़ा कर दे ने आराम। लेट के ढीला कर ले नाड़ा, तार लिए सलवार। लेट के ना। ओ चक। सुन, सुआ जब ही लगेगा। दुकान पर लगेगा। सुआ जब लगेगा? हाँ। एक बात बता, सलवार काढणी जरूरी है? नहीं। सलवार के ऊपर का भी सुआ लाग सके है? वो दरअसल नब्ज नहीं दिखेगी ना, कित लागना है। थारे धोरे तो इसा मोटा चश्मा हो, उसमें कभी देख लियो तुम। फिर तो बता, फिर बता गा के। अच्छा। हाँ। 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 याद, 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 बस याद रह जाती है। थर थर कांपे, थर थर कांपे गात मेरा और बाजे से जाड़ी। सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। ओ सुआ लगते आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। थर थर कांपे गात मेरा और बाजे से जाड़ी। सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। ओहो। ओ सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। तावड़ा, तावड़ा, ओए, ओए। तावड़ा कर दे ने आराम। लेट के ढीला कर ले नाड़ा, तरवा ले सलवार, डॉक्टर चढ़ गया तेज बुखार। भीतर जाके लेट बेंच पे सुइयां कर लूं चार। चूड़ी जो छनकी हाथों में, याद पिया की आने लगी। भीगी भीगी रातों में याद पिया की आने लगी। भीगी भीगी रातों में। डॉक्टर साहब, एक बात बताओ, उरे नै आओ। हाँ। अगर मान ले मेरे दोबारा ताप चढ़ गया, दूणा मान ले। अब तो ठीक होगी होगी तू। अगर मान ले मेरे दोबारा ताप चढ़ गया और मेरा बीपी फेर ऊपर नीचे होने लग गया, फिर मैं कित टोऊंगी तने? कित टोऊंगी? हाँ। तू एड़े आ जिए जित इब खड़ी है। ना तेरे गाम का बेरा, ना तेरे नाम का बेरा। सारी बात पूछ, बताऊंगा। अच्छा? हाँ। क्यूकर बुलाऊंगी मैं तन्ने, क्यूकर बुलाऊंगी मैं तन्ने, जे फेर हुई काली। अमित चौधरी का चेला सूं मैं, छोरी मतवाली। ओ अमित चौधरी का चेला सूं मैं, छोरी मतवाली। क्यूकर बुलाऊंगी मैं मैं तन्ने क्यूकर बुलाऊंगी, मैं तन्ने जै फेर हुई काली। मैं अमित चौधरी का चेला सूं रे छोरी मतवाली। ओ अमित चौधरी का चेला सूं मैं छोरी मतवाली। बता दे, बता दे, बता दे कित सै तेरी कार। खांडा खेड़ी, खांडा खेड़ी आ जाइए रे, जिसका जिला हिसार, डॉक्टर चढ़ गया तेज बुखार। तेरे भीतर सीने लेट बेंच पे सुइयां कर ल्यूं त्यार। भीतर जाके लेट बेंच पे सुइयां कर ल्यूं त्यार। ओए भीतर सीने लेट बेंच पे सुइयां कर ल्यूं त्यार। भीतर सीने लेट बेंच पे सुइयां कर ल्यूं त्यार। ओए। पिंगला भाभी, हेलो, ए भाभी, सुन ले। अरे देवर जी। हाँ। अरे क्या बात है देवर जी, आज तो तेरी स्कूल की छुट्टी बहुत जल्दी हो गई। जल्दी होगी? और? के टाइम हो रहा है? अभी तो 1 बजे है। और मेरी छुट्टी? पूरे 2 बजे होती है। बावली, मेरी छुट्टी 1:30 बजे हुई करे। अच्छा। हाँ। चल कोई बात नहीं देवर, अगर स्कूल से जल्दी तेरी छुट्टी हो गई है, हाँ, तो मेरे साथ अंदर महल में चल। क्यों? क्यों? क्योंकि आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है। अच्छा। और भोजन आज तुझे अपने हाथों से खिलाऊंगी। दुष्टनी, तेरे हाथां का तो मैं पाणी भी नहीं पीऊंगा। क्यों? के के उल्टे कर्म करती हांडे है तू महल में? क्या कर रही हूँ मैं? और मुझे ये बता, अक आज तेरे साथ महल में कौन था? मेरी गेल? तेरी गेल। कोई भी नहीं था। याद कर ले, होगा। अरे कोई था नहीं, कोई थी। कौन? मेरी गेल मेरी बांदी थी। बांदी ना, कोई बांदा था। अरे के तो तू बता दे उसका नाम। नहीं तो? पता मन्ने भी है। क्या पता है? सुन ले मेरी बात। कह दे अपनी बात। हाय रे, किसते तू बतलावे से? अच्छा। भाभी ना शर्मावे से। ओए होए। किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। तेरा भाई से रंग महलों में, तेरा भाई से रंग महलों में, क्यों झूठा शोर मचावे? ओ किसते, किसते, किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। ओहो। ओए। ओ भाभी। ओए। वे गैर मर्द की आरी से आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। मेरे भाई आगे खोलूंगा सब राज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। और तार के धर दी सारी शर्म लिहाज। तू करती झूठे फैल से, अच्छा। तू करती झूठे फैल से, क्यों कड़वे त्योर लखावे से? किसते, किसते, किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से? अरे भाभी ना शर्मावे से। ओए देवर। हाँ। यो क्या कर रहा था तू? कुछ नहीं। कुछ नहीं? देख अपने भाभी के गैल में कैसे ढूंगे मार मार के नाच रहा है। है ना? भाभी, कसर तू भी नहीं छोड़ रही, तू भी भिड़ने को ही हो रही है कती। अच्छा। हाँ। देवर। हाँ। मुझे तो लगता है आज तेरी कुछ नीयत में खोट है। क्यों? क्यों? क्योंकि देख, अपनी भाभी की तरफ देख, कैसे घूर घूर के देख रहा है। अच्छा। ओहो, तेरी आज कुछ नीयत में खोट दिखाई दे रहा है। अच्छा। तेरी तो आंखें भी लाल लाल हो रही हैं। तेरे तो लत्ते भी गंदे हो रहे हैं। कपड़े तेरे भी गंदे हो रहे हैं भाभी। नू बता देवर, तेरे मन में तो कुछ खोट नहीं है, तू उल्टा मुझे कह रहा है। ना। अच्छा, अच्छा, नू बता, तूने सच्ची में कुछ देख लिया? और? सच्ची? मुच्ची। खामा की कसम? तेरी माँ की कसम। अच्छा। सब कुछ देख लिया। सब कुछ देख लिया। देख देवर, कोई बात नहीं, अगर तूने देख लिया तो कोई बात नहीं। देख, मैं तेरी भाभी हूँ, भाभी। अच्छा। और भाभी माँ के समान होती है, माँ के समान होती है ना भाभी भी। देख, ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए पागल, किसी तीसरे इंसान को पता नहीं चलनी चाहिए। तीसरे ने पता नहीं चलनी चाहिए। ना। मतलब ये बात तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, तीसरे को पता नहीं पड़नी चाहिए। बिल्कुल नहीं। पर तीसरे को तो पता है जो यो कार्रवाई करके गया है। देख देवर, हाँ। उसकी टेंशन तू मत ले, उसको मैं समझा दूंगी। और पागल, तू मेरी बात मान जा, तेरी भी मौज कर दूंगी, मौज। अरे भाभी, सुन ले मेरी बात। कह दे अपनी बात। हाँ। म्हारे खानदान की इज्जत करी खराब। इतरावे ना मानूं तेरी दाब। अरे इतरावे ना मानूं तेरी दाब। मेरे भाई आगे देना पड़े जवाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। तू काग हंस की गैल में, अच्छा। तू काग हंस की गैल में, क्यों अपना मेल मिलावे से? किसते, किसते, किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। ओ देवर, ओ देवर, ओ देवर, ओ देवर। ओ भाभी, ओ भाभी, ओ भाभी, ओ भाभी। और देवर, नू बता, तू सच्ची कुछ कहेगा अपने भाई से जाके? बिल्कुल, जाके अपने भाई ते सब बात बताऊंगा। सारी बात बताएगा? सारी बात। अच्छा, तू नू बता, तूने सब कुछ देख लिया? बिल्कुल। शुरू से आखिरी तक? आखिरी तक। अच्छा, देख, कोई बात नहीं, भूल जा। नू सोच तूने कुछ देखा ही नहीं। अरे भाभी, मैं तुझे अपनी माँ समझा करता, माँ। और तू बता के निकली? के निकली? 13 ताली, नागण काली, नाश करण वाली, भुंडे मुंह वाली, तने जो कह दूं वो ही कम है। हेलो। हाँ। मैं तेरी भाभी हूँ, भाभी। अच्छा। इज्जत से बात कर, इज्जत से। कि फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। अच्छा। कि फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और अपनी भाभी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो भाभी सुन, निचोड़ दे नींबू सा। अच्छा। के निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। नींबू में रस बेशक नहीं हो, पर बीज जरूर पावेगा। लेकिन भाभी, मैं तुझे अपनी माँ समझा करता, माँ। तो माँ हूँ तेरी, और माँ नी, मम्मी जी बोल, मम्मी जी। ओहो, मम्मी जी, फिर कितने पापा जी बनाओगी? बहुत ज्यादा बोल रहा है तू। तुझे शायद पता नहीं है कि इस घर में मेरी हुकूमत चलती है। मैं इस घर की महारानी हूँ, महारानी। और अगर तू मेरी बात नहीं मानेगा ना, तो विक्रम, तू कल का सूरज भी नहीं देख पाएगा। भाभी, मरना मंजूर है, पर तेरी बात नहीं मानूं और अपने भाई ते सब बात जाके बताऊंगा। अच्छा, मेरी बात नहीं मानेगा? ना। नहीं मानेगा मेरी ना। बात? नहीं मानेगा? ना। तेरी तो माँ भी मानेगी। मानेगा, नहीं मानेगा? भाभी, तुमने मेरा थप्पड़ मारा, इतना दुख शायद मुझे, छोटे से को छोड़कर मेरी माँ मर गई थी, छोटे से को छोड़कर बाप मर गया था, इतना दुख उस दिन नहीं आया जितना दुख तने मेरा थप्पड़ मारा जिब होया है। अच्छा। हाँ। अगर तू मेरी बात नहीं मानेगा तो हो सकता है शायद तेरे जीवन का ये आखिरी दिन हो। ओए गधे गऊ का मिला दिया तने जोड़। अच्छा। दूं विक्रम तेरी, दूं विक्रम। विक्रम तेरी सारी काढ मरोड़, तू विक्रम तेरी सारी काढ मरोड़। कैलाश चंद नै कदम दई सै तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे छम्मा गुरु की टहल में, रे छम्मा गुरु की टहल में, अब कुछ भी नहीं सुहावे सै। किसते, किसते, किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे। किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। भाभी, मैं चला अपने भाई भरतरी के पास और अभी जाके सारी पोल खोल दूंगा। हेलो, ए छोरी। हाँ, कौन? मैं। दिख नहीं रिया ड्राइवर तने? ड्राइवर है तू? हाँ। ए रे, तू इतना छोटा सा टब्बर है तू, इब्बे से गाड़ी आगी तेरे पे? और के? चलानी? हाँ। मन्ने नहीं लगता। नहीं लगता? ना। क्यों? क्यों? हाँ। तू तो अभी छोटा सा टब्बर है। देख, तू मूसो देख्यो सै? हाँ, देखो है। बोरी ने ठा ना सके पर पाड़ दे सै। अच्छा, तू मूसो है? मूसो। पर एक बात बता, तू मन्ने क्यों छेड़ रहा है? के काम है तन्ने? मैं नू कह रहा हूँ, तू आड़े खड़ी है, किते जाना होगा तने? हाँ, मन्ने जाना है। कुंड जाना है? ना। तो? मन्ने जाना है दिल्ली। दिल्ली जाना है? हाँ। तो दिल्ली भी छोड़ दूँ, आजा। कहाँ पे? बैठ जा। कित बैठ जाऊं? गाड़ी में। तेरी गाड़ी में बैठ जाऊं? हाँ। ना जी ना, मैं ना बैठती ऐसे। ना बैठती? ना। आजा गोरी बैठ जीप में। नहीं। जीप में। अच्छा। के आजा गोरी बैठ जीप में। ना, ना। के आजा गोरी बैठ जीप में, मेरी जीप रोड की राणी, या चाले टॉप गेर में, या चाले टॉप गेर में। अच्छा। या चाले टॉप गेर में, या चाले टॉप गेर में। तू ले जा जीप मोड़ी अपनी। अच्छा। तू ले जा जीप मोड़ी अपनी। मेरी रोडवेज बस आणी, देखिए थोड़ी सी देर में। देखिए थोड़ी सी देर में, देखिए थोड़ी सी देर में, देखिए थोड़ी सी देर में। ओ छोरी। कह दी। तेरे रोडवेज का खुड़का तेरे सिर में दर्द करेगा। तेरी जीप जली का झटका मेरे दिल में दर्द करेगा। और रोडवेज का खुड़का तेरे सिर में दर्द करेगा। तेरी जीप जली का झटका मेरे दिल में दर्द करेगा। चलेगा जब टायर रोड पे। ना, ना। चलेगा जब टायर रोड पे। ना हाले पेट का पाणी, ये चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में। कोई हसीना जब रूठ जाती है तो और भी हसीन हो जाती है। स्टेशन से गाड़ी जब छूट जाती है तो एक दो तीन हो जाती है, एक दो तीन हो जाती है। ओड़े भीड़ भड़ाका नहीं थ्यावेगी। रस्ते में सवारी उतरे, मन बेर जगह पावेगी। भीड़ भड़ाका, भीड़ में इसे इसे पाऊंगा, देखियो बेटा। अच्छा। मेरे ना चुटकी भर देर के कर दे। ना जी ना, इसे कुछ भी नहीं। ओड़े भीड़ भड़ाका भारी, तने सीट नहीं पावेगी। रस्ते में सवारी उतरे, मन बेर जगह पावेगी। ना जावेगी या 60 के तले। अच्छा। ना जावेगी या 60 के तले। मेरी जीप राड की रानी, ये चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में। मेरे रश्के कमर, तू है पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया। ओ मेरे रश्के कमर, तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया। बर्फ सी गिर गई, धूप सी खिल गई। बर्फ सी गिर गई, धूप सी खिल गई, आग ऐसी लगाई मजा आ गया। ओ मेरे रश्के कमर, तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया। रोडवेज का भाड़ा तने देणी पड़े उगाई। बदमाश ड्राइवर हो से, ना बैठूं राम दुआई। तने रोडवेज का भाड़ा तने देणी पड़े उगाई। बदमाश ड्राइवर हो से, ना बैठूं राम दुआई। लुगाई की हो जात बावली, अच्छा। लुगाई की हो जात बावली, ना कदर जीप की जाणी, ये चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में। तू फ्रंट सीट पे आ जा, तेरी कर दूंगा मन की चाही। कहाँ जाऊं? बोनट पे? हाँ। बोनट के पास में जो सीट है? ना, फ्रंट सीट पे। फ्रंट सीट में आ जाऊं? बगल में। तेरे बगल में बैठ जाऊं? हाँ। तू फ्रंट सीट पे आ जा, तेरी कर दूंगा मन की चाही। कह दे। तू फ्रंट सीट पे आ जा, तेरी कर दूंगा मन की चाही। महावीर आज ते समझूं, तने सगी नणंद का भाई। महावीर आज ते समझूं, तने सगी नणद का भाई। घुमाई कर बैठ जीप में। घुमाई कर बैठ जीप में। चल रोहतक और भिवानी। ये चले टॉप गेर में, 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 ये चले टॉप गेर में। धन्यवाद। ए रे द्रौपदी चाल। हाँ। मेरे संग में। क्यों? वो अंधे का अंधा याद करे। अच्छा। हाँ। तो मेरी बात भी सुन ले। के? कि मैं सभा में जाने लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। मैं सभा में जाने लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। द्रौपदी, अरे हाथ छोड़ दे। द्रौपदी। जान लगा रही है, जोर लगावे है। ए द्रौपदी चाल मेरे संग में, अंधे का अंधा याद करे। सभा में जाणे लायक ना मेरी इज्जत बर्बाद करे। सभा में जाणे लायक ना मेरी इज्जत बर्बाद करे। मेरे भाई को अंधा कहा। अच्छा। मेरे बाप को अंधा कहा। बड़ों का सम्मान करना नहीं जानती, और जब खुद की इज्जत पे बात आई तो इज्जत का पाठ पढ़ाती है। मुझे तो लगता है देवर कि इज्जत करना तो आप नहीं जानते हैं, आपको शायद पता नहीं है कि मैं रिश्ते में आपकी भाभी लगती हूँ। भाभी लगे। और अपनी भाभी का इतनी बुरी तरीके से हाथ पकड़ के खींच रहे हो, आपको शर्म नहीं आ रही? मैं तन्ने सिर पे ठा के ले जाऊंगा, किधर भूल में हो? अच्छा? हाँ। ठा। ठाऊं? ठाऊं? रहण दे। तू इज्जत ने, हाँ। ए तू इज्जत ने के जाणे, जब तेरे द्रौपदी शर्म नहीं। के सेला कर ले, हेर ठंडा कर ले, मुंह जल जा करे, काया कर दे गरम नहीं। सेला कर ले, मुंह जल जागा, काया कर दे गरम नहीं। इन बात्यां तै कदे द्रौपदी हिरदय होता नरम नहीं। तम धी बेटी ने बुरा तो कोसो, यो छतरी का धर्म नहीं। धी बेटी ने बुरा तो कोसो, यो छतरी का धर्म नहीं। और मन्ने हलकारा, हाँ, मत ना तू जाणे। मन्ने हलकारा मत ना जाणे, ओ मन्ने हलकारा मत ना जाणे। मत न घणी बकवाद करे। तेरा सर पड़ जाऊंगी दुशासन तू मत ना अनाद करे, बेसर हो जागी दुशासन तू, कोई घड़ी बात करे। हमारे बीच में अतिथि के रूप में आए भाई अभिमन्यु जी। जेजेपी से हमारे बीच में अभिमन्यु जी आए, 2100 रुपए से कलाकारों को आशीर्वाद देते हैं। और गुरु प्रॉपर्टी से पवन राव साहब, ये भी 2100 रुपए कलाकारों का मान सम्मान करते हैं। बाबा इनके भंडारे भरे, बोलो शंकर भगवान की। आइए। के बात पांचाली, खुश्की आगी? गले में खर्रास आ गई। अच्छा, या तो मेरे साथ चल, हाँ, सभा में, नहीं तो? नहीं तो तेरे सारे खुश्की हो जाएगी। रहण दे देवर, रहण दे, मैं न्यू कह रही हूँ, ये खुश्की भी तेरी वजह से ही आ रही है। हाँ। तू मेरे ते फालतू बकवास मत ना करे, तू अभी टाइम है, वक्त है, तू चला जा यहाँ से। भाभी। हाँ? मैं नहीं जाऊंगा, तेरे को लेकर जाऊंगा सभा। और मैं नहीं जाऊंगी। तू जाएगी। मैं नहीं जाऊंगी, नहीं जाऊंगी, नहीं जाऊंगी। अरे कदे चली जा। कदे ना जाऊं। हट! हाँ? म्हारी अनाद। अनाद कहते हैं किसी के साथ अंगाई करना, बुरा करना। भाभी। जी। म्हारी अनाद बतावे है, अपनी खता बताई नहीं। देखो मेरे जैसी, हेर मेरे कैसी और किसी में देवर मिले समाई नहीं। मेरे जैसी और किसी में देवर मिले समाई नहीं। तेरे ते, तेरे ते ज्यादा म्हारे कुल में और बदजात लुगाई नहीं। तू बेअदबी से मत बोले कुछ, खाती तेरी कमाई नहीं। बेअदबी से मत बोले कुछ, खाती तेरी कमाई नहीं। ए तेरे प्रेमी सज्जनों, द्रौपदी कहती है कि तुम कौन दया करने वाले, वो ईश्वर सबकी इमदाद करे। बिल्कुल। इमदाद का मतलब होता है मदद करना, सहायता करना। हाँ जी। लेकिन पांचाली, वो ईश्वर, वो भगवान सच्चे और अच्छे नेक आदमी की मदद करता है। जैसे कि मैं। तू तो कहीं ते भी सच्ची और अच्छी कोन्या। क्यों? तेरी कौन सा भैंस खोल ली? अरे, म्हारे बाप को अंधा बता के म्हारा मजाक उड़ाती है। अरे पागल, मैंने तो उस दिन मजाक करी थी। हाँ, उस दिन तन्ने मजाक करी थी। हाँ। फिर तू सभा में चाल, आज हम मजाक करके दिखावांगे, मजाक कैसी हो। देख। चाल। मुझे छो मत ना दिलावे। के कर लेगी ना तो? ना तो अच्छा नहीं होगा। तू ल्या छो ला, कर के करेगी, बता। मैं एक बात बताऊं? हाँ। द्रौपदी से दूर रह, दूर। मेरा नाम द्रौपद है, द्रौपद। द्रौपद तेरे बाप का नाम है, तेरा नाम द्रौपदी है। यस। हाँ। द्रौपद की बेटी हूँ मैं। फिर के करे? दूर रह के बात करी, अग्नि का स्वरूप हूँ, आग की तरह, आग की तरह। दूर रही, नहीं भस्म कर दूंगी। मेरी ताई भी हंसे तेरी बात पे। न्यू कह रही, मैं आग हूँ, अग्नि हूँ। हम मान जाएंगे तू आग है, तू एक काम कर, झंडू की बीड़ी बुझ गी, चास के दिखा दे। आग कहिए। अरे पागल, तू आग कोन्या, मेरे आगे छोटी सी डिब्बी है, फूंक मार के बुझा दूंगा। अरे रहने दे। तेरे इमदादी ने देखेंगे, नंगी नाच नचावेंगे। तम कौन नचाने, तम कौन नचाने वाले हो, जब अर्जुन दम सुचावेंगे। कौन नचाने वाले हो, जब अर्जुन दम सुचावेंगे। आज सभा में नंगा करके कौरव खेल खिलावेंगे। अरे वो सृष्टि के रचने वाले जनक के खेल खिलावेंगे। वो सृष्टि के रचने वाले जनक के खेल खिलावेंगे। अरे तेरा नंगा नाच देख के, अच्छा। तेरा नंगा नाच देख के दुर्योधन प्रमाद करे। अरे नहीं किसे में चोरी का जो गंगा जी में वाद करे। नहीं किसे में चोरी सा जो गंगा जी में वाद करे। द्रौपदी ने अपनी बात में कहा, नहीं किसी में इतना जोर जो गंगा जी के जल में गाद करे। जी बिल्कुल। हम कर देंगे। कैसे? हम पूरे 101 है, 101 भाई। कितने? 100 भाई है। हाँ। एक बहन है दुसाला। अच्छा। हम 101 है। हाँ। तू सोच, अगर 101 माणस गंगा जी में भीतर बड़ के कूदेंगे, हाँ। के गाद नहीं उठेगी? देख ले ताई। ठा देंगे। ठा दोगे? 101 है हम। देख कितनी छाती चौड़ी करके कह रहा, 101 भाई, 101। एक बात बता, इधर आ। हाँ। एक बात बता, सच बताइए, झूठ मत ना बोलिए। एक बात बता, उस मेरी सास ऊतनी भूतनी का और कुछ काम था के बस? ए, पांचाली! पहले तो मेरे बाप को अंधा कह दिया, हम बर्दाश्त कर लेते। ये मेरी माँ को भी ऊतनी भूतनी कह रही है। कोई बात है, 101? अरे, झोला बन गई होगी। 101 हो, कितने हो? आज की डेट में तो दो ही भतेरे। ये बोल बोल के तूने अपने विनाश का दूसरा पेड़, दूसरा रूख जमा दिया। अच्छा। अब तुम्हारा अंत निश्चित है। अंत? इस कुणबे का नाश तू करवावेगी। अरे मैं नू कह रही हूँ, तू करवाएगा नाश तू, तेरा अंत होगा अंत। और एक बात बताऊं तुझे, क्योंकि कहते हैं कि किसी ने किसी की जुदाई को मारा और किसी ने किसी की बेवफाई को मारा, कि किसी ने किसी की जुदाई को मारा और किसी ने किसी की बेवफाई को मारा। अरे वो रावण भी बुरा आदमी नहीं था, लेकिन उसे राम की लुगाई ने मारा। अब तेरा नंबर है, तन्ने ये पांडवों की लुगाई मारेगी। तैयार हो जा बेटा। बेटा, जब लुगाई काबू में ना आवे ना, एक काम कर लेना, काबू में आ जाएगी। क्या? दुशासन ने वो एक काम करा। अच्छा। द्रौपदी के नजदीक गया, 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 अरे बाल पकड़ लिए, बाल पकड़ लिए। अरे न्यू बोला, बोल के बोलेगी? क्या? बोल। छोड़ दे। ना छोड़ूं। दे, वरना तो आज तो पिट जाएगा मेरे हाथों से। तू चाहे मन्ने पीट ना, तू कुछ भी कर ले। रुख दूसरा लगा दिया, पेड़ दूसरा लगा दिया, तन्ने पहला बोया काट्या ना। हे रे साफ कहण में, देख साफ कहण में, हे रे साफ कहण में ओ देवर दिल जा मेरे तै डाट्या ना। साफ कहण में ओ देवर दिल जा मेरे तै डाट्या ना। हमने कौरव कौन कहे, हमने कौरव कौन कहे, जे तन्ने थूक के चाट्या ना। उस ईश्वर की माया का बेरा भेद किसे ने पाट्या ना। ईश्वर की माया का बेरा भेद किसे ने पाट्या ना। अरे पहला बोया काट्या ना, पहला बोया काट्या ना, पहला बोया काट्या ना, क्यों ताजा खड़्या फिसाद करे। गुरु मान सिंह के भजनों में नित गुरु मान सिंह के भजनों में नित चाल मेरे संग में, अंधे का अंधा याद करे। सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। ये सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। पंचाली आओ, मेरी सभा में तेरा स्वागत है। जेठ जी। हैं? जेठ जी। तेरी भाण का, तो जेठ के भी जी लागे भाई। इंद्रप्रस्थ पे मैं बुलाया, पाणी में पैर रपट के गिर गया। हंस के बोली मारी के देखो अंधों के अंधे पैदा होते, देखो अंधा पाणी में पड़्या। ओहो, जेठ जी, आप उस दिन की बात कर रहे हो? उसी दिन की बात कर रहा हूँ। अरे जेठ जी, कैसे नू कहा करे जेठ जी कि सास बहुएं कदे कदे जेठ ससुर के गैल मजाक कर ले। मैंने भी आपके साथ में उस दिन मजाक करी थी। देखो, किसी शास्त्र में, किसी वेद में, किसी किताब में नहीं लिखा कि जेठ के साथ मजाक करनी चाहिए। एक बार को सुसरे गैल मजाक कर लो, पर जेठ गैल कायदा नहीं मजाक करने का। चलो कोई बात नहीं जेठ जी, छोड़ो इस बात ने। हाँ। आप एक बात बताइए मुझे कि आज आपने घर की आन बान शान, अपनी घर की इज्जत को आज आपने इस भरी सभा में बुलाया है, आखिर क्यों? तुझे सजा देनी है। सजा? तूने मेरा मजाक उड़ाया, मेरे बाप का मजाक उड़ाया। अगर तेरी जगह कोई मर्द होता तो मैं उसका कत्ल कर देता, लेकिन तू औरत है, हमारे खानदान की बहू है, इसलिए मैंने तेरे बारे में दो सजा सोची है। एक सजा तो भुगतनी पड़ेगी और जा चली जा, माफ कर दूंगा। जेठ जी। हाँ। बताइए कौन कौन सी सजा है? तेरी पहली सजा ये है कि तू निवस्त्र नग्न होकर मेरी बाईं जांघ पै आके बैठ। जेठ जी। हाँ। आपको पता है आप क्या कह रहे हैं? बिल्कुल सही कह रहा हूँ। हमारी बेइज्जती करी, हम तेरी बेइज्जती करेंगे। नहीं जेठ जी। हाँ। ऐसा नहीं होगा। ये सजा मंजूर नहीं? बिल्कुल नहीं। फिर एक काम कर। क्या? ये मेरे भाई न्यू कह रहे हैं, तेरे पे नाचना बहुत जोर का आवे है। मेरी सभा में दो ठुमके मार और जा पांचाली चली जा, माफ कर देंगे। वाह जेठ जी वाह। हाँ। आपको शर्म नहीं आ रही? ना। आपकी घर की इज्जत, ना। आपकी घर की बहू हम नहीं मानते। आज इस भरी सभा में नाचेगी? नाचना होगा। नहीं जेठ जी। ये मेरा हुक्म है। नहीं मानूंगी। मेरी बात सुन ले। कहिए अपनी बात। हाँ। हेलो। अच्छा। चल पांचाली, अड़ै नाच के दिखाइए रे। नाच के? हाँ। तो सुनिए मेरी बात। हो दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान। राणी नहीं है। क्यों? तेरे पांच पति मेरे दास बन गए। अच्छा। तू मेरी दासी बन गई। अच्छा जी। हाँ। तो? दास को चाहिए, दास को चाहिए वो मालिक का सारा हुक्म बजावे रे। ओस का पानी दुर्योधन ना काम प्यास के आवे रे। तेरी इमदादी कौन करे, तू किसकी तरफ लखावे रे? मेरे पांचों पति, मेरे पांचों पति जिंदा बैठे, मत दुर्योधन गरमावे रे। मेरे पांचों पति जिंदा बैठे, मत दुर्योधन गरमावे रे। दासी होके, दासी होके मत ना जुबा चलाइए रे। दासी होके मत ना जुबा चलाइए रे। अरे दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान। अरे दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। प्रेमी सज्जनों, दुनिया में दो प्रकार के आदमी होते हैं, जिनकी बेइज्जती हो जाए तो जीते जी मरना हो जाता है उनका। अच्छा। एक शर्मदार, हाँ। एक समझदार। ओहो। अगर शर्मदार या समझदार को कोई जरा सी बात कह दे, तो उसका जीते जी मरना हो जाता है। बिल्कुल। लेकिन पांचाली, ना तू शर्मदार, ना तू समझदार, अगर सभा में नाच लेगी, तेरा के बिगड़े है? जेठ जी, आपको थोड़ी सी शर्म आनी चाहिए। मेरे से पूछ, क्यों नहीं हूँ शर्मदार? क्यों नहीं हूँ शर्मदार? क्यों नहीं हूँ? समझदार। समझदार। अगर तू समझदार होती, हाँ। तो मुझे अंधा ना कहती। अच्छा। मेरे बाप को अंधा ना कहती। ओ। और अगर तू शर्मदार होती, तेरै शर्म होती, हाँ। तो तू पांच पांच खसम ना बना के हांडती। हमारे हिंदू धर्म में एक पति की पत्नी पतिव्रता होती है, सती होती है। अगर कोई औरत सपने में भी परपुरुष का स्मरण कर ले, तो शास्त्रों में न्यू लिखा है कि वो औरत पतिव्रता नहीं, वो वेश्या के बराबर हो जाती। तू तो पांच पांच खसम बना जेठ जी! मैं तन्ने वेश्या भी कह दूं, कोई बड़ी बात आप अपनी हद पार कर रहे हैं। तन्ने तो सारी पार कर दी। अच्छा नहीं होगा जेठ जी। हम्बे। बहुत गलत कर रहे हैं आप। और तन्ने गलत नहीं करा? पांच पांच, छठा मन्नै कर ले, सातवां करण नै कर ले, आठवां दुशासन नै कर ले। देख यो, तू क्या कर रहा है? मैं कह रही हूँ जेठ जी। हाँ। नींव नाश की जगह दी आपने। तर तर जीभ चले तेरी, तर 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 जीभ चले तेरी, जहरीली नागण बरगी। तू इज्जत मान भाव ना जाणे, तेरी आत्मा तो मरगी। तू तो पांच पांच के संग में रहवे। अच्छा। वेश्या नाम तेरा क्यों चढ़गी? तू वेश्या कह के मन्ने नचावे, नींव नाश की क्यों धरगी? वेश्या कह के मन्ने नचावे, नींव नाश की क्यों धरगी? अब बैठ जांग पे। अच्छा। बैठ जांग पे मेरी दासी दिल बहलाइए रे। बैठ जांग पे दासी दिल बहलाइए रे। दुर्योधन हैवान, दुर्योधन हैवान। अरे दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। हो, पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। ओ, हो, हो, हा, हा, हा। परमादरणीय चंद के हवलदार जी 500 रुपए से हमारी टीम को सम्मानित करते हैं, बार बार धन्यवाद। और परमादरणीय ओम प्रकाश जी वो 101 रुपए से हमारी टीम को सम्मानित करते हैं, बार बार धन्यवाद। ओ बेटा, हाँ। सब देखे। अच्छा। तू नाचेगी, सब देखेंगे, घा पे मरहम लग जाएगा। यार मेरे नाचने, दिखे मेरे नाचने से दुर्योधन काल सोवता जग जागा। तेरी ओड़ जो भी बोले, हाँ, वो सूली ऊपर टंग जागा। अरे गैरों कुल का नाश करे, कर तने यो ठग जागा। गैरों कुल का नाश करे, कर तने यो ठग जागा। मार ले ठुमका। रे, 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 रे। मार। ना, ना, ना। जेठ जी। हाँ। अरे मेरे से अच्छे ठुमके तो आप ही मार रहे हो। मैं सिखा रहा हूँ तुझे। कोई बात नहीं, कोई बात नहीं, है ना? अभी कैसे ठुमके मार रहे थे, चलो मार लो ठुमका। आहा, आहा। ऐसे ही है ना? हाँ। दो चार ठुमके आप ही लगा दो मेरे बदले के। मैं तुझे सिखा रहा हूँ, तू सीख भी गई। अच्छा। चल मार ले ठुमका, रे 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 रे, चल मार ले ठुमका। मत ना समय बिताइए रे। मार ले ठुमका, मत ना समय बिताइए रे। अरे दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान। अरे दुर्योधन बेईमान, होश में आइए रे, हो पांचाली, नाच के दिखाइए रे, पांचाली, नाच के दिखाइए रे। तने बेवकूफ लुगाई देखी है? कैसे? तेरे जैसी हो। क्यों? जब मैं कह रहा हूँ ठुमका मार दे, नाच सकन न्यू बावला के न्यू करती डोले है। मेरी बात सुन ले, बहुत बोल लिए जेठ जी आप। हाँ। सारी बात सुन रही हूँ उतनी देर से खड़ी खड़ी मैं चुपचाप। हाँ। एक बात बताऊं? आंगली हटा, ना तो हाथ काट दूंगा। राज म्हारा है, राजकुमार हूँ मैं। तो राजकुमारी हूँ मैं भी। तू तो दासी है। रानी हूँ मैं, रानी। तू तो बांदी बन गई, तेरे खसमां ने तू बेच दी जुए में। किसने कही? तेरे पांचों पति ने, उन पे पीसे खत्म हो गए। मैं बोला, मैं सारा राज उल्टा दे दूंगा, लगाओ। बोला, फिर तो द्रौपदी ने ला दो। झूठ बोल रहे हो आप। ये पांचू भी हार गए। अच्छा। इन्होंने अपना शरीर भी जिता दिया, तू भी जिता दी। ये म्हारी मर्जी, हम कुछ भी करें। तेरे पतियों को पिंजरे में बंद करके रखूंगा कुत्ते के ज्यूं। अच्छा। अरे इस भीम ने तो मैं इसका खाणा बंद, हगणा मूतणा सब बंद करूंगा सुसरे का। वो कैसे बंद करेगा तू? इसका डाटक लगाऊंगा। तेरे पांचों पति पांचों, तेरे पांचों पति हारे बैठे, पांचों पति हारे बैठे। क्यों उनकी तरफ लखावे रे? ये जितने आज, ये जितने आज चुप बैठे, कल तेरा काल बन जावे रे। जितने आज चुप बैठे, कल तेरा काल बन जावे रे। हाय के औकात तेरी तिरिया, तू हम ते जुबान लड़ावे रे। अरे याही भूल मत करिए, हमें जन्म और जगत मिटावे रे। तेरा याही भूल मत करिए, हमें जन्म और जगत मिटावे रे। अरे गौतम भाटी, अमित चौधरी, अमित चौधरी, गुणियों के शीश झुकाइए रे। अमित चौधरी, गुणियों के शीश झुकाइए रे। दुर्योधन है बहानी। दुर्योधन भगवान। अरे दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। ओ पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के, नाच के दिखाइए रे। तेरी भाभी बहुत अच्छे। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। ओए होए। या तै निभे नहीं तकरार जले। और रो रो रुदन मचा दूंगी जै जागा घर तै बाहर जले। ओए मैं तेरी भाभी, तू मेरा देवर, या निभे नहीं तकरार जले। ओ रो रो रुदन मचा दूंगी जै जागा घर तै बाहर जले। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। क्या कहने? ओहो। बड़ी भाभी नै छोटे देवर का, बड़ी भाभी नै छोटे देवर का चाहिए प्रण पा लेणा। पति के कहे नै नाट भी जा, देवर का नहीं टालना। बोल चुपा का बैठ महल में, ना चाहिए तन्नै हालना। ऐसा दरखत है कौन जगत में, लगियो परिपालना। ओए, ऐसा दरखत कौन जगत में, लगियो तन्नै पालना। जै मिल जा तन्नै बळद चालणा। जै मिल जा तन्नै बळद चालणा। ना लाया करते आर जले, आर जले जै लावेगा तै बुरा कह संसार जले। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। क्या कहने भाई? ओहो। न्यू कहण लगी सजनों दूसरी बात में कि जो समझदारी आली बात होया करे, अगर छोटा बालक भी कह दे ना, तो उसकी बात मान लेणी चाहिए। और समझदार इंसान का के फर्ज बण्या करे, कैसे बताने लगी? कैसे? ओए। रे भाई। ओहो। चतुर आदमी का के घट जा रे। चतुर आदमी का के घट जा। चतुर आदमी का के घट जा, मूरख न समझा दे। आंख्यां आले का के घट जा, आंधे ने राह बता दे। बड्डी भाभी मात बराबर, आसी में धमका दे। बड़े भाई का के गिला से, एक बै रोब जमा दे। ओए, बड़े भाई का के गिला से, एक बै रोब जमा दे। माफी मांगू, माफी ना दे। माफी मांगू, माफी ना दे। तेरी डूब मरण की कार जले। झाड़ झाड़ के पकड़ाऊं, मेरे सर में जूती मार जले। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर, के नहीं तकरार जले। रो रो रुदन मचा दूंगी जै जागा घर ते बाहर जले। तू मेरा देवर। क्या कहनी? ओए होए। तो मेरा लाडला, और तू ए रूस के आड़े आ गया। अकेला इस महल में कितने दिन पार पड़ जाएगी? नू भूखी तिसाई की, कि भाभी माँ के बराबर होया करे, जे कोई छोटी मोटी बात हो भी गई, तै हांसियां में ले ले। कैसे क्यूकर कहण लगी मेर में भर के। कैसे? ओए। बहुत अच्छे। ओ भाई। वाह भाई। लड़ भिड़ के ने बड़्या महल में, लड़ भिड़ के ने बड़्या महल में, रोटी तक ना खाई, पहाड़ बराबर है रात बीत गई, नींद तलक ना आई। छो में आके धमकाया फिर पाछे तो पछताई, ते गाल के सिर पे चढ़ गया वो तेरा बड़ा भाई। ओ पीढ़ा लेके सर पे चढ़ गया वो तेरा बड़ा भाई। पांच आंगली तक ना लाई, पांच आंगली तक ना लाई। फेरा की गुणगार जड़े। लड़े बराबर है, रोवे बाद गुस्सां में किसी उधार जड़े। ओए मैं तेरी भाभी, तू मेरा देवर, निभे नहीं टकरार जड़े। रो रो रुदन मचा दूंगी जे, जागा घर ते बाहर जड़े। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। भाई रे, ए छोरी। कि देवर, मने बेरा है तू जवान हो गया और तेरे जवानी आले जो लकार होया करे वे उठे हैं, पर तेरी इस मन का भी मैं सारा राज जाणू हूँ, तेरा भी ब्याह करवा दूंगी। घणी है मेरे काका ताऊ की छोरी, मेरे गेला चाल पड़िए, जिसने भी पसंद करेगा ना उससे गेली करवा दूंगी। ताऊ तू मार ले न्याड़, तेरा सबसे पहला करवाऊंगी। कैसे के कहण लगी? बहुत अच्छे। श्री मांगेराम ने बुलवा के घरां। मांगेराम ने बुलवा के घरां। चिट्ठी लिखवा दूंगी। तड़के जा मैं अपने पीहर, तेरे दाने दिखवा दूंगी। चाचा ताऊ की मांग के छोरी मुंह भी फुकवा दूंगी। आवे बडलिया नौमी ने तेरे फेरे फिरवा दूंगी। ओए आवे बडलिया नौमी ने तेरे फेरे फिरवा दूंगी। न्यारा घर बसवा दूंगी रे। न्यारा घर बसवा दूंगी। न्यारा घर बसवा दूंगी जो ओ दुनिया का व्यवहार जड़े। छोटा देवर पूत बराबर, भाभी ने कसार जड़े। ओए मैं तेरी भाभी, तू मेरा देवर, निभे नहीं तकरार जड़े। रो रो रुदन मचा दूंगी जे, जागा घर ते बाहर जड़े। मैं तेरी अच्छी लगी, समझ में आई, तो ताली तूली मार द्यो। कलाकारां के ताली इसी लाग्या करे ताई, जणे जापे आली के गूंद, है ना? तो एक बार धन्यवाद। ता सलवार काढणी जरूरी है? सलवार के ऊपर का भी सुआ लाग सके है। वो दरअसल नब्ज नहीं दिखेगी ना, कित लागना है। थारे धोरे तो इसा मोटा चश्मा हो, उसमें कभी देख लियो तुम। फेर तो बता, फेर बता गा के। अच्छा। हाँ। हाँ। घणी मोटी सुई कोन्या, पतली सुई है, बेरा भी नहीं पाटे। मन्ने घणी मोटी दिखे है सुई तेरी। ना, ना, कती बारीक। बस एक बै नू चली जाएगी आराम। तू सुआ ते तैयार कर लेगा? हाँ। अब लगाओगा किस बल के? किस बल के? हाँ। उसका भी कोई बल नू, कुछ दे जी लगा दूंगा। तन्ने बहुत देर होगी उछलते उड़ै ने। तू बैठ जा, तेरा सिस्टम नहीं उठण का। तू बैठ जा, तेरा ना उठे। हेलो। हाँ? यो नोकिया का पुराना फोन है। यो रेंज छोड़ रहा है। अच्छा, बावली लाल बटन पै आंगली यो कर। यो रेंज छोड़ रहा है। रेंज नहीं छोड़ेगो भाई। रेंज नहीं छोड़े? ना। मतलब कति कति तणे खड़्या है। हाँ? चेक भी कर लिया। यो जो तू इतनी मोटी सुई ले रहा है ना, हाँ। इसने देख देख के ना मेरा दूना ताप चढ़ता हुआ है। ताप चढ़ रहा है मेरे, डॉक्टर साहब, इतनी मोटी सुई ना लेवे। और सुन, तन्ने हल्लू करती देख के मेरा आप चढ़ रहा है। सुन, मैं धीरे धीरे सुई लगाऊंगा, सुई लागते ही तेरा ताप। धीरे धीरे सुई लगाओगा? धीरे धीरे। धीरे धीरे में तो डॉक्टर साहब घणा दर्द होगा। तो कच देनी सी कर दूं? कच देनी सी कर दे। न्यू ही करूंगा, सुन ले। ओए, कन्या की आवाज है, बाहर जाके देखूं हूँ। डॉक्टर साहब। अरे देख, देख, यो थर्मामीटर लेके तैयार हो रहा, थोड़ी पीछे हो ले। डॉक्टर साहब, बारणे नै आइयो, कोई मरीज आ रहा है। यो आ गया डॉक्टर साहब बाहर ने। सुन मेरी बात। हाँ डॉक्टर साहब। के हो गया तेरा मरीज? डॉक्टर साहब, बस बेरा ना मेरा उरे सिक, उरे सिक, उरे सिक मेरा बुखार चढ़ रहा है। ए, उरे सिक कौन सा बुखार चढ़्या करे? डॉक्टर साहब। हाँ। एक तो मेरे पूरे शरीर में भड़क लाग रही है। अच्छा। और बीपी कदे ऊपर होवे है और कदे नीचे होवे है। इसने साले ने बीच में कर दे। यो बीच में नहीं होता, जिब्बे तो तेरे धोरै आई हूँ, बीच में तू करेगा। मैं करूंगा बीच में। हाँ। हाँ। पर और मेरा बुखार चढ़ा उतरे, बुखार में मेरा आराम नहीं होता कती भी। कती इसा आराम कर दूंगा, तेरा चढ़ेगा ही नहीं। किसा आराम करेगा? भीतर चाल। भीतर ले जाके के करेगा? सुआ लाऊंगा। ना डॉक्टर साहब। हाँ। एक बात बताऊं? सुए ते तो मन्ने घणा डर लागे है। तू एक काम कर, हाँ। तू मन्ने ना गोली दे दे, जो मैं उए ठीक हो जाऊंगी। सुए ते डरे मत, घणी मोटी सुई कोन्या, पतली सुई है, बेरा भी नहीं पाटे। मन्ने घणी मोटी दिखे है सुई तेरी। ना, ना, कती बारीक, बस एक बै नू चली जाएगी आराम। डॉक्टर साहब, एक बात बताऊं? हाँ। छोरी हूँ। अच्छा। झूठा कोनी। सुन ले मेरी बात। हाँ, डॉक्टर चढ़ गया तेज बुखार। अरे भीतर जाके के? भीतर जाके लेट बेंच पे सुआ कर लूं तार। बलदेव पहलवान और कृष्ण भाई, ये पर्ची खातर 1100-1100 रुपए दे रहे हैं। एक बात बताऊं? हाँ। तू सुआ ते तैयार कर लेगा? हाँ। अब लगाओगा किस बल के? किस बल के? हाँ। उसका भी कोई बल नू, कुछ दे जी लगा दूंगा। डॉक्टर चढ़ गया तेज बुखार। भीतर जाके लेट बेंच पे सुआ कर लूं त्यार। चढ़ गया तेज बुखार। भीतर जाके लेट बेंच पे सुआ कर लूं त्यार। ओए होए। हाँ। ले, तेरी फीस तो मैं पहले दूं हूँ तन्ने। अच्छा। तू मेरा हाथ मत ना पकड़े। अरे तू फीस की टाल कर, सुन, तू यही मैं कर दूंगा राजी। तू रुपये पकड़ ले, मेरा हाथ मत ना पकड़े, मेरी बात सुन ले। हाँ। लेकिन आराम कती इसा कर दिए जो मन्ने दोबारा नहीं आणा पड़े। अरे दोबारा आणा नहीं पड़े? हाँ। तू तो ठीक होए पाछे भी आओगी, इसा काम कर दूंगा। इसा कौन सा जुगाड़ ले रहा तू, नू तो बता। कती गज सिस्टम पूरा। इंजेक्शन छोटा ले रहा कि बड़ा ले रहा है? इंजेक्शन ना छोटा ना बड़ा, मीडियम है। मन्ने मीडियम तो लागता नहीं। ये नू कहे क्योंकि हाँ। जितनी तेरी हाइट ने देख के ना, हाँ। और वो मतलब तेरा जो इंजेक्शन है वो भी ओडक सा ही दिखता दिखा है मन्ने तो। मेरे न्यू बात समझ में नहीं आ रही, हाइट तै अर इंजेक्शन का के मतलब? और तू नू कह ना अक इंजेक्शन मतलब मेरा मीडियम है। अरे मैं इंजेक्शन की कहूँ हूँ कि मैं और ना कहता। मैं भी इंजेक्शन की ए कहूँ। सुन ले मेरी बात। हाँ। तेरे सूए ने, तेरे सूए ने देख देख मेरा तूणा चढ़ गया था। सुआ ना यो थर्मामीटर मुंह में ले लो आप। सुआ ना यो थर्मामीटर मुंह में ले लो आप। तेरे सूए ने देख देख मेरा तूणा चढ़ गया था। अरे सुआ ना यो थर्मामीटर मुंह में ले लो आप। सुआ ना यो थर्मामीटर मुंह में ले लो आप। तावळा, तावळा, तावळा काढ तू इसने बाहर। कई साल का कोर्स सै यो, यो ए रोज की कार। डॉक्टर चढ़ गया तेज बुखार। भीतर जाके लेट भेज में सुआ कर ल्यूं त्यार। गजरा मोहब्बत वाला अखियों में ऐसे डाला, गजरा मोहब्बत वाला अखियों में ऐसे डाला, गजरे ने ले ली मेरी जान। अरे मैं तेरे कुर्बान, अरे मैं तेरे कुर्बान। मेरे पीछे, लेकिन मैं तेरे पीछे। हाँ। दुनिया है तेरे पीछे, लेकिन मैं तेरे पीछे। ताऊ, एक काम कर, तन्ने बहुत देर होगी उछलते उड़ै ने। तू बैठ जा, तेरा सिस्टम नहीं उठण का। तू बैठ जा, तेरा ना उठे। हेलो। हाँ? यो नोकिया का पुराना फोन है। यो रेंज छोड़ रहा है। अच्छा, बावली, लाल बटन पै आंगली कर। यो रेंज छोड़ रहा है। रेंज नहीं छोड़ेगो भाई। रेंज नहीं छोड़े? ना। मतलब कति कति तणे खड़्या है? हाँ? चेक भी कर लिया। ओए होए। मोटी सुई, मोटी सुई दिखे से मेरे ना लगाइए तू। बेरा भी ना, उरे ना जा। बेरा भी ना लागे छोरी, मत घबराइए तू। बेरा भी ना लागे छोरी, मत घबराइए तू। मोटी सुई दिखे से मेरे ना लगाइए तू। अरे बेरा भी ना पाटे छोरी, मत घबराइए तू। ओ बेरा भी ना लागे छोरी, मत घबराइए तू। लुआऊं, लुआऊं, लुआऊं सूं मैं पहली बार। देख लिया, देख लिया मन्ने तेरा सिस्टम, कर दूं आर पार। तेज बुखार भीतर लेट बेंच पे सुइया कर ल्यूं त्यार। जोरा जोरी, जोरा जोरी चने के खेत में, जोरा जोरी चने के खेत में। ओ, पहले तो जुल्मी ने पकड़ी कलाई, फिर उसने चुपके से उंगली दबाई। जोरा जोरी, जोरा जोरी चने के खेत में, जोरा जोरी चने के खेत में। डॉक्टर साहब। हाँ। यो जो तू इतनी मोटी सुई ले रहा है ना, हाँ। इसने देख देख के ना मेरा दूणा ताप चढ़ता है। ताप चढ़ रहा है मेरे डॉक्टर साहब, इतनी मोटी सुई ना लेवे। अर सुण, तन्ने न्यू करती देख के मेरा आप चढ़ रहा है। सुण, मैं धीरे धीरे सुई लगाऊंगा, सुई लागते ही तेरा ताप। धीरे धीरे सुई लगाओगा? धीरे धीरे। धीरे धीरे में तो डॉक्टर साहब घणा दर्द होगा। तो कच देणी सी कर दूं? कच देणी सी कर दे। न्यू ही करूंगा, सुण ले। मस्त मस्त तू चीज बड़ी है, मस्त मस्त तू चीज बड़ी है, मस्त तू चीज बड़ी है, मस्त मस्त तू चीज बड़ी है, मस्त। ओ तेरी। थर थर कांपे गात मेरा, हाय थर थर कांपे गात मेरा, और बाजे सै जाड़ी। सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। ओ सुआ लेके आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। थर थर करते गात मेरा और बाजे सै जाड़ी। सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। ओ सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। तावळा, तावळा, तावळा कर दे नै आराम। लेट के ढीला कर ले नाड़ा, तार लिए सलवार। लेट के ना। ओ चक। सुण, सुआ जब ही लागेगा। दुकान पर लागेगा। सुआ जब लागेगा? हाँ। एक बात बता, सलवार काढणी जरूरी है? नहीं। सलवार के ऊपर का भी सुआ लाग सके है। वो दरअसल नब्ज नहीं दिखेगी ना, कित लागना है। थारे धोरे तो इसा मोटा चश्मा हो, उसमें कभी देख लियो तुम। फेर तो बता, फेर बता गा के। अच्छा। हाँ। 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 याद, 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 बस याद रह जाती है। थर थर कांपे, थर थर कांपे गात मेरा और बाजे सै जाड़ी। सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। ओ सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। थर थर कांपे गात मेरा और बाजे सै जाड़ी। सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। ओहो, सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। तावळा, तावळा, ओए, ओए। तावळा कर दे नै आराम। लेट के ढीला कर ले नाड़ा, तरवा ले सलवार, डॉक्टर चढ़ गया तेज बुखार। भीतर जाके लेट बेंच पे सुइयां कर लूं चार। चूड़ी जो छनकी हाथों में, याद पिया की आने लगी। भीगी भीगी रातों में याद पिया की आने लगी। भीगी भीगी रातों में। डॉक्टर साहब, एक बात बताओ, उरे नै आओ। हाँ। अगर मान ले मेरे दोबारा ताप चढ़ गया, दूणा मान ले। अब तो ठीक होगी होगी तू। अगर मान ले मेरे दोबारा ताप चढ़ गया और मेरा बीपी फेर ऊपर नीचे होण लाग गया, फिर मैं कित टोहूंगी तन्ने? कित टोहूंगी? हाँ। तू एड़े आ जिए जित इब खड़ी है। ना तेरे गाम का बेरा, ना तेरे नाम का बेरा। सारी बात पूछ, बताऊंगा। अच्छा? हाँ। क्यूकर बुलाऊंगी मैं तन्ने, क्यूकर बुलाऊंगी मैं तन्ने, जे फेर हुई काली। अमित चौधरी का चेला सूं मैं, छोरी मतवाली। ओ अमित चौधरी का चेला सूं मैं, छोरी मतवाली। क्यूकर बुला बुलाऊंगी मैं तन्ने, क्यूकर बुलाऊंगी मैं तन्ने, जै फेर हुई काली। मैं अमित चौधरी का चेला सूं रे छोरी मतवाली। ओ अमित चौधरी का चेला सूं मैं छोरी मतवाली। बता दे, बता दे, बता दे कित सै तेरी कार। खांडा खेड़ी, खांडा खेड़ी आ जाइए रे, जिसका जिला हिसार, डॉक्टर चढ़ गया तेज बुखार। तेरे भीतर सीने लेट बेंच पे सुइयां कर ल्यूं चार। भीतर जाके लेट बेंच पे सुइयां कर ल्यूं चार। ओए भीतर सीने लेट बेंच पे सुइयां कर ल्यूं चार। भीतर सीने लेट बेंच पे सुइयां कर ल्यूं चार। ओए। बिंगला भाभी, हेलो, ए भाभी, सुन ले। अरे देवर जी। हाँ। अरे क्या बात है देवर जी, आज तो तेरी स्कूल की छुट्टी बहुत जल्दी हो गई। जल्दी होगी? और? के टाइम हो रहा है? अभी तो 1 बजे है। और मेरी छुट्टी? पूरे 2 बजे होती है। बावली, मेरी छुट्टी 1:30 बजे हुई करे। अच्छा। हाँ। चल कोई बात नहीं देवर, अगर स्कूल से जल्दी तेरी छुट्टी हो गई है, हाँ, तो मेरे साथ अंदर महल में चल। क्यों? क्यों? क्योंकि आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है। अच्छा। और भोजन आज तुझे अपने हाथों से खिलाऊंगी। दुष्टनी, तेरे हाथां का तो मैं पाणी भी नहीं पीऊंगा। क्यों? के के उल्टे कर्म करती हांडे है तू महल में? क्या कर रही हूँ मैं? और मुझे ये बता, अक आज तेरे साथ महल में कौन था? मेरी गेल? तेरी गेल। कोई भी नहीं था। याद कर ले, होगा। अरे कोई था नहीं, कोई थी। कौन? मेरी गेल मेरी बांदी थी। बांदी ना, कोई बांदा था। अरे के तो तू बता दे उसका नाम। नहीं तो? पता मन्ने भी है। क्या पता है? सुन ले मेरी बात। कह दे अपनी बात। हाय रे, किसते तू बतलावे से? अच्छा। भाभी ना शर्मावे से। ओए होए। किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। तेरा भाई से रंग महलों में, तेरा भाई से रंग महलों में, क्यों झूठा शोर मचावे? ओ किसते, किसते, किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। ओए। ओए। ओ भाभी। ओए। वे गैर मर्द की आरी से आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। हाय, कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। मेरे भाई आगे खोलूंगा सब राज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। और तार के धर दी सारी शर्म लिहाज। तू करती झूठे फैल से, अच्छा। तू करती झूठे फैल से, क्यों कड़वे त्योर लखावे से? किसते, किसते, किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से? अरे भाभी ना शर्मावे से। ओए देवर। हाँ। यो क्या कर रहा था तू? कुछ नहीं। कुछ नहीं? देख अपनी भाभी के गेल में कैसे ढूंगे मार मार के नाच रहा है, है ना? भाभी, कसर तू भी नहीं छोड़ रही, तू भी भिड़ने को ही हो रही है कती। अच्छा। हाँ। देवर। हाँ। मुझे तो लगता है आज तेरी कुछ नीयत में खोट है। क्यों? क्यों? क्योंकि देख, अपनी भाभी की तरफ देख, कैसे घूर घूर के देख रहा है। अच्छा। ओहो, तेरी आज कुछ नीयत में खोट दिखाई दे रहा है। अच्छा। तेरी तो आंखें भी लाल लाल हो रही हैं। तेरे तो लत्ते भी गंदे हो रहे हैं। कपड़े तेरे भी गंदे हो रहे हैं भाभी। नू बता देवर, तेरे मन में तो कुछ खोट नहीं है, तू उल्टा मुझे कह रहा है। ना। अच्छा, अच्छा, नू बता, तूने सच्ची में कुछ देख लिया? और? सच्ची? मुच्ची। खामा की कसम? तेरी माँ की कसम। अच्छा। सब कुछ देख लिया। सब कुछ देख लिया। देख देवर, कोई बात नहीं, अगर तूने देख लिया तो कोई बात नहीं। देख, मैं तेरी भाभी हूँ, भाभी। अच्छा। और भाभी माँ के समान होती है, माँ के समान होती है ना भाभी भी। देख, ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए पागल, किसी तीसरे इंसान को पता नहीं चलनी चाहिए। तीसरे ने पता नहीं चलनी चाहिए। ना। मतलब ये बात तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, तीसरे को पता नहीं पड़नी चाहिए। बिल्कुल नहीं। पर तीसरे को तो पता है जो यो कार्रवाई करके गया है। देख देवर। हाँ। उसकी टेंशन तू मत ले, उसको मैं समझा दूंगी। और पागल, तू मेरी बात मान जा, तेरी भी मौज कर दूंगी, मौज। अरे भाभी, सुन ले मेरी बात। कह दे अपनी बात। हाँ। म्हारे खानदान की इज्जत करी खराब। इतरावे ना मानूं तेरी दाब। अरे इतरावे ना मानूं तेरी दाब। मेरे भाई आगे देना पड़े जवाब। दरबारां में कर दूं तेरा हिसाब। दरबारां में कर दूं तेरा हिसाब। तू काग हंस की गैल में, तू काग हंस की गैल में। क्यों अपना मेल मिलावे से? किसते, किसते, किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। ओ देवर, ओ देवर, ओ देवर, ओ देवर। ओ भाभी, ओ भाभी, ओ भाभी, ओ भाभी। और देवर, नू बता, तू सच्ची कुछ कहेगा अपने भाई से जाके? बिल्कुल, जाके अपने भाई ते सब बात बताऊंगा। सारी बात बताएगा? सारी बात। अच्छा, तू नू बता, तूने सब कुछ देख लिया? बिल्कुल। शुरू से आखिरी तक? आखिरी तक। अच्छा, देख, कोई बात नहीं, भूल जा। नू सोच, तूने कुछ देखा ही नहीं। अरे भाभी, मैं तुझे अपनी माँ समझा करता, माँ। और तू बता के निकली? के निकली? 13 ताली, नागण काली, नाश करण वाली, भुंडे मुंह वाली, तने जो कह दूं वो ही कम है। हेलो। हाँ। मैं तेरी भाभी हूँ, भाभी। अच्छा। इज्जत से बात कर, इज्जत से। कि फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। अच्छा। कि फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और अपनी भाभी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो भाभी सुन, निचोड़ दे नींबू सा। अच्छा। के निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा, नींबू में रस बेशक नहीं हो, पर बीज जरूर पावेगा। लेकिन भाभी, मैं तुझे अपनी माँ समझा करता, माँ। तो माँ हूँ तेरी, और माँ नी, मम्मी जी बोल, मम्मी जी। ओहो, मम्मी जी, फिर कितने पापा जी बनाओगी? बहुत ज्यादा बोल रहा है तू। तुझे शायद पता नहीं है कि इस घर में मेरी हुकूमत चलती है। मैं इस घर की महारानी हूँ, महारानी। और अगर तू मेरी बात नहीं मानेगा ना, तो विक्रम, तू कल का सूरज भी नहीं देख पाएगा। भाभी, मरना मंजूर है, पर तेरी बात नहीं मानूं और अपने भाई ते सब बात जाके बताऊंगा। अच्छा, मेरी बात नहीं मानेगा? ना। नहीं मानेगा मेरी ना। बात? नहीं मानेगा? ना। तेरी तो माँ भी मानेगी। मानेगा, नहीं मानेगा? भाभी, तुमने मेरा थप्पड़ मारा, इतना दुख शायद मुझे, छोटे से को छोड़कर मेरी माँ मर गई थी, छोटे से को छोड़कर बाप मर गया था, इतना दुख उस दिन नहीं आया जितना दुख तने मेरा थप्पड़ मारा जिब होया है। अच्छा। हाँ। अगर तू मेरी बात नहीं मानेगा तो हो सकता है शायद तेरे जीवन का ये आखिरी दिन हो। ओए गधे गऊ का मिला दिया तने जोड़। अच्छा। तू विक्रम। विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। कैलाश चंद नै कलम दई सै तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे छम्मा गुरु की टहल में, रे छम्मा गुरु की टहल में अब कुछ भी नहीं सुहावे सै। किसते, किसते, किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे। किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। भाभी, मैं चला अपने भाई भरतरी के पास और अभी जाके सारी पोल खोल दूंगा। हेलो, ए छोरी। हाँ, कौन? मैं। दिख नहीं रहा ड्राइवर तने? ड्राइवर है तू? हाँ। ए रे, तू इतना छोटा सा टब्बर है तू, इब्बे से गाड़ी आगी तेरे पे? और के? चलानी? हाँ। मन्ने नहीं लगता। नहीं लगता? ना। क्यों? क्यों? हाँ। तू तो अभी छोटा सा टब्बर है। देख, तू मूसो देख्यो सै? हाँ, देखो है। बोरी ने ठा नास के ऊपर पाड़ दे सै। अच्छा, तू मूसो है? मूसो। पर एक बात बता, तू मन्ने क्यों छेड़ रहा है? के काम है तन्ने? मैं नू कह रहा हूँ, तू आड़े खड़ी है, कित जाना होगा तने? हाँ, मन्ने जाना है। कुंड जाना है? ना। तो? मन्ने जाना है दिल्ली। दिल्ली जाना है? हाँ। तो दिल्ली में छोड़ दूँ, आजा। कहाँ पे? बैठ जा। कित बैठ जाऊं? गाड़ी में। तेरी गाड़ी में बैठ जाऊं? हाँ। ना जी ना, मैं ना बैठती ऐसे। ना बैठती? ना। आजा गोरी बैठ जीप में। नहीं। जीप में। अच्छा। के आजा गोरी बैठ जीप में। ना, ना। के आजा गोरी बैठ जीप में, मेरी जीप रोड की राणी, या चाले टॉप गेर में, या चाले टॉप गेर में। अच्छा। या चाले टॉप गेर में, या चाले टॉप गेर में। तू ले जा जीप मोड़ी अपनी। अच्छा। तू ले जा जीप मोड़ी अपनी। मेरी रोडवेज बस आणी, देखिए थोड़ी सी देर में। देखिए थोड़ी सी देर में, देखिए थोड़ी सी देर में, देखिए थोड़ी सी देर में। कह दे। तेरे रोडवेज का खुड़का तेरे सिर में दर्द करेगा। तेरी जीप जली का झटका मेरे दिल में दर्द करेगा। और रोडवेज का खुड़का तेरे सिर में दर्द करेगा। तेरी जीप जली का झटका मेरे दिल में दर्द करेगा। चलेगा जब टायर रोड पे। ना, ना। चलेगा जब टायर रोड पे। ना हाले पेट का पाणी, ये चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में। कोई हसीना जब रूठ जाती है तो और भी हसीन हो जाती है। थ्यावेगी। रस्ते में सवारी उतरे, मन्ने बेर जगह पावेगी। भीड़ भड़ाका। भीड़ में इसे इसे पाऊंगा, देखियो बेटा। अच्छा। मेरे ना चुटकी भर दे अर के कर दे। ना जी ना, इसे कुछ भी नहीं। ओड़े भीड़ भड़ाका भारी, तन्ने सीट नहीं पावेगी। रस्ते में सवारी उतरे, मन्ने बेर जगह पावेगी। ना जावेगी या 60 के तले। अच्छा। ना जावेगी या 60 के तले। मेरी जीप राड़ की रानी, या चाले टॉप गेर में, या चाले टॉप गेर में, या चाले टॉप गेर में, या चाले टॉप गेर में। मेरे रश्के कमर, तू है पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया। ओ मेरे रश्के कमर, तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया। बर्फ सी गिर गई, धूप सी खिल गई। बर्फ सी गिर गई, धूप सी खिल गई, आग ऐसी लगाई, मजा आ गया। ओ मेरे रश्के कमर, तूने पहली नजर, जब नजर से मिलाई, मजा आ गया। रोडवेज का भाड़ा तन्ने देणी पड़े उगाई। बदमाश ड्राइवर हो से, ना बैठूं राम दुआई। तन्ने रोडवेज का भाड़ा तन्ने देणी पड़े उगाई। बदमाश ड्राइवर हो से, ना बैठूं राम दुआई। लुगाई की हो जात बावली, अच्छा। लुगाई की हो जात बावली, ना कदर जीप की जाणी, या चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में। तू फ्रंट सीट पे आ जा, तेरी कर दूंगा मन की चाही। कहाँ जाऊं? बोनट पे? हाँ। बोनट के पास में जो सीट है? ना, फ्रंट सीट पे। फ्रंट सीट में आ जाऊं? बगल में। तेरे बगल में बैठ जाऊं? हाँ। तू फ्रंट सीट पे आ जा, तेरी कर दूंगा मन की चाही। कह दे। तू फ्रंट सीट पे आ जा, तेरी कर दूंगा मन की चाही। महावीर आज ते समझूं तन्ने सगी नणंद का भाई। महावीर आज ते समझूं तन्ने सगी नणंद का भाई। घुमाई कर बैठ जीप में। घुमाई कर बैठ जीप में। चल रोहतक और भिवानी। ये चले टॉप गेर में, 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 ये चले टॉप गेर में। धन्यवाद। ए रे द्रौपदी चाल। हाँ। मेरे संग में। क्यों? वो अंधे का अंधा याद करे। अच्छा। हाँ। तो मेरी बात भी सुन ले। के? कि मैं सभा में जाने लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। मैं सभा में जाने लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। द्रौपदी, अरे! हाथ छोड़ दे। द्रौपदी जान लगा रही है। जोर लगावे है। ए द्रौपदी चाल मेरे संग में, अंधे का अंधा याद करे। सभा में जाणे लायक ना मेरी इज्जत बर्बाद करे। सभा में जाणे लायक ना मेरी इज्जत बर्बाद करे। मेरे भाई को अंधा कहा। अच्छा। मेरे बाप को अंधा कहा। बड़ों का सम्मान करना नहीं जानती, और जब खुद की इज्जत पे बात आई तो इज्जत का पाठ पढ़ाती है। मुझे तो लगता है देवर कि इज्जत करना तो आप नहीं जानते, आपको शायद पता नहीं है कि मैं रिश्ते में आपकी भाभी लगती हूँ। भाभी लगती। और अपनी भाभी का इतनी बुरी तरीके से हाथ पकड़ के खींच रहे हो, आपको शर्म नहीं आ रही? मैं तन्ने सिर पे ठा के ले जाऊंगा, किधर भूल में हो? अच्छा? हाँ। ठा। ठाऊं? ठाऊं? रहण दे। तू इज्जत ने, हे तू इज्जत ने के जाणे, जब तेरे द्रौपदी शर्म नहीं। के सेला कर ले, हे रे ठंडा कर ले, मुंह जल जा करे, खाया कर दे गरम नहीं। सेला कर ले, मुंह जल जागा, खाया कर दे गरम नहीं। इन बात्यां तै कदे द्रौपदी हृदय होता नरम नहीं। तम धी बेटी ने बुरा हाथ कोसो, यो छतरी का धर्म नहीं। धी बेटी ने बुरा हाथ कोसो, यो छतरी का धर्म नहीं। और मन्ने हलकारा, हाँ, मत ना तू जाणे। मन्ने हलकारा मत ना जाणे, ओ मन्ने हलकारा मत ना जाणे। मत न घणी बकवाद करे। तेरा सर पड़ जाऊंगी दुशासन तू। मत ना अनाद करे, बेसर होण जागी, हमारे बीच में अतिथि के रूप में आए भाई अभिमन्यु जी। जेजेपी से हमारे बीच में अभिमन्यु जी आए, 2100 रुपए से कलाकारों को आशीर्वाद देते हैं। और गुरु प्रॉपर्टी से पवन राव साहब, ये भी 2100 रुपए कलाकारों का मान सम्मान करते हैं। बाबा इनके भंडारे भरे, बोलो शंकर भगवान की। आइए। के बात पांचाली, खुश्की आ गई? गले में खर्रास आ गई। अच्छा, या तो मेरे साथ चल, हाँ, सभा में, नहीं तो? नहीं तो तेरे सारे खुश्की हो जाएगी। रहण दे देवर, रहण दे, मैं न्यू कह रही हूँ, ये खुश्की भी तेरी वजह से ही आ रही है। हाँ। तू मेरे ते फालतू बकवास मत ना करे, तू अभी टाइम है, वक्त है, तू चला जा यहाँ से। भाभी। हाँ? मैं नहीं जाऊंगा, तेरे को लेकर जाऊंगा सभा। और मैं नहीं जाऊंगी। तू जाएगी। मैं नहीं जाऊंगी, नहीं जाऊंगी, नहीं जाऊंगी। अरे कदे चली जा। कदे ना जाऊं। हट! हाँ? म्हारी अनाद। अनाद कहते हैं किसी के साथ अंगाई करना, बुरा करना। भाभी। जी। म्हारी अनाद बतावे है, अपनी खता बताई नहीं। देखो मेरे जैसी, हे रे मेरे कैसी और किसी में देवर मिले समाई नहीं। मेरे जैसी और किसी में देवर मिले समाई नहीं। तेरे ते, तेरे ते ज्यादा म्हारे कुल में और बदजात लुगाई नहीं। तू बेअदबी से मत बोले कुछ, खाती तेरी कमाई नहीं। बेअदबी से मत बोले कुछ, खाती तेरी कमाई नहीं। ए तेरे केस मुजरिम पे बताए रे रे रे। हाय, तेरे केस मुजरिम पे बता कौन दया जल्लाद करे। तुम कौन दया करने वाले? मर्दों की इमदाद करे। कौन दया करने वाले? मर्दों की इमदाद करे। द्रौपदी कहती है कि तुम कौन दया करने वाले? वो ईश्वर सबकी इमदाद करे। बिल्कुल। इमदाद का मतलब होता है मदद करना, सहायता करना। हाँ जी। लेकिन पांचाली, वो ईश्वर, वो भगवान सच्चे और अच्छे नेक आदमी की मदद करता है। जैसे कि मैं। तू तो कहीं ते भी सच्ची और अच्छी कोन्या। क्यों? तेरी कौन सा भैंस खोल ली? अरे, म्हारे बाप को अंधा बता के म्हारा मजाक उड़ाती है। अरे पागल, मैंने तो उस दिन मजाक करी थी। हाँ, उस दिन तन्ने मजाक करी थी। हाँ। फिर तू सभा में चाल, आज हम मजाक करके दिखावांगे, मजाक कैसी हो। देख। चाल। मुझे छो मत ना दिलावे। के कर लेगी ना तो? ना तो अच्छा नहीं होगा। तू ल्या छो ला, कर के करेगी बता। मैं एक बात बताऊं? हाँ। द्रौपदी से दूर रह, दूर। मेरा नाम द्रौपद है, द्रौपद। द्रौपद तेरे बाप का नाम है, तेरा नाम द्रौपदी है। यस। हाँ। द्रौपद की बेटी हूँ मैं। फिर के करे? दूर रह के बात करी, अग्नि का स्वरूप हूँ, आग की तरह, आग की तरह। दूर रही, नहीं भस्म कर दूंगी। मेरी ताई भी हंसे तेरी बात पे। न्यू कह रही, मैं आग हूँ, अग्नि हूँ। हम मान जाएंगे तू आग है, तू एक काम कर, झंडू की बीड़ी बुझ गी, चास के दिखा दे। आग कहिए। अरे पागल, तू आग कोन्या, मेरे आगे छोटी सी डिब्बिया है, फूंक मार के बुझा दूंगा। अरे रहने दे। तेरे इमदादी ने देखेंगे, नंगी नाच नचावेंगे। तम कौन नचाने, तम कौन नचाने वाले हो, जब अर्जुन दाब सुतावेंगे। कौन नचाने वाले हो, जब अर्जुन दाब सुतावेंगे। आज सभा में नंगा करके कौरव खेल खिलावेंगे। अरे वो सृष्टि के रचने वाले जनके के खेल खिलावेंगे। वो सृष्टि के रचने वाले जनके के खेल खिलावेंगे। अरे तेरा नंगा नाच देख के, अच्छा। तेरा नंगा नाच देख के दुर्योधन प्रमाद करे। तेरे नहीं किसे में चोरी का जो गंगा जी में खाद करे। नहीं किसे में चोरी सा जो गंगा जी में खाद करे। द्रौपदी ने अपनी बात में कहा, नहीं किसी में इतना जोर जो गंगा जी के जल में गाद करे। जी बिल्कुल। हम कर देंगे। कैसे? हम पूरे 101 है, 101 भाई। कितने? 100 भाई है। हाँ। एक बहन है दुसाला। अच्छा। हम 101 है। हाँ। तू सोच, अगर 101 माणस गंगा जी में भीतर बड़ के कूदेंगे, हाँ। के गाद नहीं उठेगी? देख ले ताई। ठा देंगे। ठा दोगे? 101 है हम। देख कितनी छाती चौड़ी करके कह रहा, 101 भाई, 101। एक बात बता, इधर आ। हाँ। एक बात बता, सच बताइए, झूठ मत ना बोलिए। एक बात बता, उस मेरी सास ऊतनी भूतनी का और कुछ काम था के बस? ए, पांचाली! पहले तो मेरे बाप को अंधा कह दिया, हम बर्दाश्त कर लेते। ये मेरी माँ को भी ऊतनी भूतनी कह रही है। कोई बात है, 101? अरे, झोला बन गई होगी। 101 हो, कितने हो? आज की डेट में तो दो ही भतेरे। ये बोल बोल के तूने अपने विनाश का दूसरा पेड़, दूसरा रूख जमा दिया। अच्छा। अब तुम्हारा अंत निश्चित है। अंत? इस कुणबे का नाश तू करवावेगी। अरे मैं नू कह रही हूँ, तू करवाएगा नाश तू, तेरा अंत होगा अंत। और एक बात बताऊं तुझे, क्योंकि कहते हैं कि किसी ने किसी की जुदाई को मारा और किसी ने किसी की बेवफाई को मारा, कि किसी ने किसी की जुदाई को मारा और किसी ने किसी की बेवफाई को मारा। अरे वो रावण भी बुरा आदमी नहीं था, लेकिन उसे राम की लुगाई ने मारा। अब तेरा नंबर है, तन्ने ये पांडवों की लुगाई मारेगी। तैयार हो जा बेटा। बेटा, जब लुगाई काबू में ना आवे ना, एक काम कर लेना, काबू में आ जाएगी। क्या? दुशासन ने वो एक काम करा। अच्छा। द्रौपदी के नजदीक गया, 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 अर बाल पकड़ लिए, बाल पकड़ लिए। Our new बोला, बोल के बोलेगी? क्या? बोल। छोड़ दे। ना छोड़ूं। दे, वरना तो आज तो पिट जाएगा मेरे हाथों से। तू चाहे मन्ने पीट ना, तू कुछ भी कर ले। रुख दूसरा लगा दिया, पेड़ दूसरा लगा दिया, तन्ने पहला बोया काट्या ना। हे रै साफ कहण में, देख साफ कहण में, हे रै साफ कहण में ओ देवर दिल जा मेरे तै डाट्या ना। साफ कहण में ओ देवर दिल जा मेरे तै डाट्या ना। हमने कौरव कौन कहे, हमने कौरव कौन कहे, जे तन्ने थूक के चाट्या ना। उस ईश्वर की माया का बेरा, भेद किसे ने पाट्या ना। ईश्वर की माया का बेरा, भेद किसे ने पाट्या ना। अरे पहला बोया काट्या ना, पहला बोया काट्या ना, पहला बोया काट्या ना, क्यों ताजा खड़्या फिसाद करे। गुरु मान सिंह के भजनों में नित गुरु मान सिंह के भजनों में नित मेरे संग में, देखा अंधा याद करे। सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। ये सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। पंचाली आओ, मेरी सभा में तेरा स्वागत है। जेठ जी। हैं? जेठ जी। री भाण का तो जेठ के भी जी लागे भाई। इंद्रप्रस्थ पे मैं बुलाया, पाणी में पैर रपट के गिर गया। हंस के बोली मारी के देखो अंधों के अंधे पैदा होते, देखो अंधा पाणी में पड़्या। ओहो, जेठ जी, आप उस दिन की बात कर रहे हो? उसी दिन की बात कर रहा हूँ। अरे जेठ जी, कैसे नू कहा करे जेठ जी कि सास बहुएं कदे कदे जेठ ससुर के गैल मजाक कर ले। मैंने भी आपके साथ में उस दिन मजाक करी थी। देखो, किसी शास्त्र में, किसी वेद में, किसी किताब में नहीं लिखा कि जेठ के साथ मजाक करनी चाहिए। एक बार को सुसरे गैल मजाक कर लो, पर जेठ गैल कायदा नहीं मजाक करने का। चलो कोई बात नहीं जेठ जी, छोड़ो इस बात ने। हाँ। अब एक बात बताइए मुझे कि आज आपने घर की आन बान शान, अपनी घर की इज्जत को आज आपने इस भरी सभा में बुलाया है, आखिर क्यों? तुझे सजा देनी है। सजा? तूने मेरा मजाक उड़ाया, मेरे बाप का मजाक उड़ाया। अगर तेरी जगह कोई मर्द होता तो मैं उसका कत्ल कर देता, लेकिन तू औरत है, हमारे खानदान की बहू है, इसलिए मैंने तेरे बारे में दो सजा सोची है। एक सजा तो भुगतनी पड़ेगी और जा चली जा, माफ कर दूंगा। जेठ जी। हाँ। बताइए कौन कौन सी सजा है? तेरी पहली सजा ये है कि तू निवस्त्र नग्न होकर मेरी बाईं जांघ पै आके बैठ। जेठ जी। हाँ। आपको पता है आप क्या कह रहे हैं? बिल्कुल सही कह रहा हूँ। हमारी बेइज्जती करी, हम तेरी बेइज्जती करेंगे। नहीं जेठ जी। हाँ। ऐसा नहीं होगा। ये सजा मंजूर नहीं? बिल्कुल नहीं। फिर एक काम कर। क्या? ये मेरे भाई न्यू कह रहे हैं, तेरे पे नाचना बहुत जोर का आवे है। मेरी सभा में दो ठुमके मार और जा पांचाली चली जा, माफ कर देंगे। वाह जेठ जी वाह। हाँ। आपको शर्म नहीं आ रही? ना। आपकी घर की इज्जत, ना। आपकी घर की बहू हम नहीं मानते। आज इस भरी सभा में नाचेगी? नाचना होगा। नहीं जेठ जी। ये मेरा हुक्म है। नहीं मानूंगी। मेरी बात सुन ले। कहिए अपनी बात। हाँ। हेलो। अच्छा। चल पांचाली, अड़ै नाच के दिखाइए रे। नाच के? हाँ। तो सुनिए मेरी बात। हो दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान। राणी नहीं है। क्यों? तेरे पांच पति मेरे दास बन गए। अच्छा। तू मेरी दासी बन गई। अच्छा जी। हाँ। तो? दास को चाहिए, दास को चाहिए वो मालिक का सारा हुक्म बजावे रे। ओस का पानी दुर्योधन ना काम प्यास के आवे रे। तेरी इमदादी कौन करे, तू किसकी तरफ लखावे रे? मेरे पांचों पति, मेरे पांचों पति जिंदा बैठे, मत दुर्योधन गरमावे रे। मेरे पांचों पति जिंदा बैठे, मत दुर्योधन गरमावे रे। दासी होके, दासी होके मत ना जुबा चलाइए रे। दासी होके मत ना जुबा चलाइए रे। अरे दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान, अरे दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। ओ पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। प्रेमी सज्जनों, दुनिया में दो प्रकार के आदमी होते हैं जिनकी बेइज्जती हो जाए तो जीते जी मरना हो जाता है उनका। अच्छा। एक शर्मदार, हाँ। एक समझदार। ओहो। अगर शर्मदार या समझदार को कोई जरा सी बात कह दे, तो उसका जीते जी मरना हो जाता है। बिल्कुल। लेकिन पांचाली, ना तू शर्मदार, ना तू समझदार, अगर सभा में नाच लेगी, तेरा के बिगड़े है? जेठ जी, आपको थोड़ी सी शर्म आनी चाहिए। मेरे से पूछ, क्यों नहीं हूँ शर्मदार? क्यों नहीं हूँ शर्मदार? क्यों नहीं हूँ? समझदार। समझदार। अगर तू समझदार होती, हाँ। तो मुझे अंधा ना कहती। अच्छा। मेरे बाप को अंधा ना कहती। ओ। और अगर तू शर्मदार होती, तेरे शर्म होती, हाँ। तो तू पांच पांच खसम ना बना के हांडती। हमारे हिंदू धर्म में एक पति की पत्नी पतिव्रता होती है, सती होती है। अगर कोई औरत सपने में भी परपुरुष का स्मरण कर ले, तो शास्त्रों में न्यू लिखा है कि वो औरत पतिव्रता नहीं, वो वेश्या के बराबर हो जाती। तू तो पांच पांच खसम बना जेठ जी! मैं तन्ने वेश्या भी कह दूं, कोई बड़ी बात आप अपनी हद पार कर रहे हैं। तन्ने तो सारी पार कर दी। अच्छा नहीं होगा जेठ जी। हम्बे। बहुत गलत कर रहे हैं आप। और तन्ने गलत नहीं करा? पांच पांच, छठा मन्ने कर ले, सातवां करण ने कर ले, आठवां दुशासन ने कर ले। देख यो, तू क्या कर रहा है? मैं कह रही हूँ जेठ जी। हाँ। नींव नाश की जगह दी आपने। तर तर जीभ चले तेरी, तर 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 जीभ चले तेरी, जहरीली नागण बरगी। तू इज्जत मानी भाव ना जाणे, तेरी आत्मा तो मरगी। तू तो पांच पांच के संग में रहवे। अच्छा। वेश्या नाम तेरे क्यों चढ़गी? तू वेश्या कह के मन्ने नचावे, नींव नाश की यो धरगी। वेश्या कह के मन्ने नचावे, नींव नाश की यो धरगी। अब बैठ जांग पे। अच्छा। बैठ जांग पे मेरी दासी दिल बहलाइए रे। बैठ जांग पे दासी दिल बहलाइए रे। दुर्योधन हैवान। दुर्योधन हैवान। अरे दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। हो पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। ओ, हो, हो, हा, हा, हा। परमादरणीय चंद के हवलदार जी 500 रुपए से हमारी टीम को सम्मानित करते हैं, बार बार धन्यवाद। और परमादरणीय ओम प्रकाश जी वो 101 रुपए से हमारी टीम को सम्मानित करते हैं, बार बार धन्यवाद। ओ बेटा, हाँ। अच्छा। तू नाचेगी, सब देखेंगे, घा पे मरहम लग जाएगा। यार मेरे नाचने, दिखे मेरे नाचने से दुर्योधन काल सोवता हो जग जागा। तेरी ओड़ जो भी बोले, हाँ, वो सूली ऊपर टंग जागा। अरे गैरों कुल का नाश करे, और तने यो ठग जागा। गैरों कुल का नाश करे, और तने यो ठग जागा। मार ले ठुमका। रे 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 रे। मार। ना, ना, ना। जेठ जी। हाँ। अरे मेरे से अच्छे ठुमके तो आप ही मार रहे हो। मैं सिखा रहा हूँ तुझे। कोई बात नहीं, कोई बात नहीं, है ना? अभी कैसे ठुमके मार रहे थे, चल मार लो ठुमका। आहा, आहा। ऐसे ही है ना? हाँ। दो चार ठुमके आप ही लगा दो मेरे बदले की। मैं तुझे सिखा रहा हूँ, तू सीख भी गई। अच्छा। चल मार ले ठुमका, रे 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 रे, चल मार ले ठुमका। मत ना समय बिताइए रे। मार ले ठुमका, मत ना समय बिताइए रे। अरे दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान। अरे दुर्योधन बेईमान, होश में आइए रे, हो पांचाली, नाच के दिखाइए रे, पांचाली, नाच के दिखाइए रे। तने बेवकूफ लुगाई देखी है? कैसे? तेरे जैसी हो। क्यों? जब मैं कह रहा हूँ ठुमका मार दे, नाच सकन, न्यू बावला के न्यू करती डोले है। मेरी बात सुन ले, बहुत बोल ली जेठ जी आप। हाँ। सारी बात सुन रही हूँ उतनी देर से खड़ी खड़ी मैं चुपचाप। हाँ। एक बात बताऊं? आंगली हटा, ना तो हाथ काट दूंगा। राज म्हारा है, राजकुमार हूँ मैं। तो राजकुमारी हूँ मैं भी। तू तो दासी है। रानी हूँ मैं, रानी। तू तो बांदी बन गई, तेरे खसमां ने तू बेच दी जुए में। किसने कही? तेरे पांचों पति ने, उन पे पीसे खत्म हो गए। मैं बोला, मैं सारा राज उल्टा दे दूंगा, लगाओ। बोला, फिर तो द्रौपदी ने ला दो। झूठ बोल रहे हो आप। ये पांचों भी हार गए। अच्छा। इन्होंने अपना शरीर भी जिता दिया, तू भी जिता दी। ये म्हारी मर्जी, हम कुछ भी करें। तेरे पतियों को पिंजरे में बंद करके रखूंगा कुत्ते के ज्यूं। अच्छा। अरे इस भीम ने तो मैं इसका खाणा बंद, हगणा मूतणा सब बंद करूंगा सुसरे का। वो कैसे बंद करेगा तू? इसका डाटक लगाऊंगा। तेरे पांचों पति पांचों, तेरे पांचों पति हारे बैठे, पांचों पति हारे बैठे। क्यों उनकी तरफ लखावे रे? ये जितने आज, ये जितने आज चुप बैठे, कल तेरा काल बन जावे रे। जितने आज चुप बैठे, कल तेरा काल बन जावे रे। हाय के औकात तेरी तिरिया, तू हम ते जुबान लड़ावे रे। अरे याही भूल मत करिए, हमें जन्म और जगत मिटावे रे। अरे याही भूल मत करिए, हमें जन्म और जगत मिटावे रे। अरे गौतम भाटी, अमित चौधरी, अमित चौधरी, गुणियों के शीश झुकाइए रे। अमित चौधरी, गुणियों के शीश झुकाइए रे। दुर्योधन है बहानी। दुर्योधन भगवान। अरे दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। ओ पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के, नाच के दिखाइए रे। तेरी भाभी। बहुत अच्छे। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। ओए होए। या तै निभे नहीं तकरार जले। और रो रो रुदन मचा दूंगी जै जागा घर तै बाहर जले। ओए मैं तेरी भाभी, तू मेरा देवर, या निभे नहीं तकरार जले। ओ रो रो रुदन मचा दूंगी जै जागा घर तै बाहर जले। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। क्या कहने? ओह। बड़ी भाभी नै छोटे देवर का, बड़ी भाभी नै छोटे देवर का चाहिए प्रण पा लेना। पति के कहे नै नाट भी जा, देवर का नहीं टालना। बोल चुपा कै बैठ महल में, ना चाहिए तन्नै हालना। ऐसा दरखत है कौन जगत में, लगी ऊपर बाड़ ना। ओए, ऐसा दरखत कौन जगत में, लगी तन्नै बाड़ ना। जै मिल जा तन्नै बळद चालणा। जै मिल जा तन्नै बळद चालणा। ना लाया करते आर जले, आर जले जै लावेगा तै बुरा कह संसार जले। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। क्या कहने भाई? ओह। बेटे रे पवन छोरे। न्यू कहण लगी सजनों दूसरी बात में कि जो समझदारी आली बात होया करे, अगर छोटा बाळक भी कह दे ना, तो उसकी बात मान लेणी चाहिए। और समझदार इंसान का के फर्ज बण्या करे, कैसे बताणे लगी? कैसे? ओए। रे भाई। ओहो। चतुर आदमी का के घट जा रे। चतुर आदमी का के घट जा। चतुर आदमी का के घट जा, मूरख नै समझा दे। आंख्यां आले का के घट जा, आंधे नै राह बता दे। बड्डी भाभी मात बराबर, हांसी में धमका दे। बड़े भाई का के गिला जै एक बै रोब जमा दे। ओए, बड़े भाई का के गिला जै एक बै रोब जमा दे। माफी मांगू, माफी ना दे। माफी मांगू, माफी ना दे। तेरी डूब मरण की कार जले। झाड़ झाड़ के पकड़ाऊं, मेरे सर में जूती मार जले। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर, मैं नहीं तकरार जले। रो रो रुदन मचा दूंगी जै जागा घर तै बाहर जले। तू मेरा देवर। क्या कहने? ओए होए। शर्म नै कि ओ देवर, तू ही तो मेरा लाडला और तू ही रूस के आड़ै आ गया। अकेला इस महल में कितने दिन पार पड़ जाएगी? नू भूखी तिसाई की कि भाभी, माँ के बराबर होया करै, जे कोई छोटी मोटी बात हो भी गई तै हंसियां में ले ले। कैसे क्यूकर कहण लागी मेर में भर के। कैसे? ओए! बहुत अच्छे। ओ भाई। वाह भाई। लड़ भिड़ के नै बड़्या महल में, लड़ भिड़ के नै बड़्या महल में, रोटी तक ना खाई, पहाड़ बराबर है रात बीत गई, नींद तलक ना आई। छो में आके धमकाया फिर पाछे तै पछताई, ते घाल के सिर पे चढ़ गया वो तेरा बड़ा भाई। ओए पीढ़ा लेके सर पे चढ़ गया वो तेरा बड़ा भाई। पांच आंगली तक ना लाई, पांच आंगली तक ना लाई। फेरां की गुणगार जणे। लड़ै बराबर है, रोवै बाद कू, शाम में किसी उधार जणे। ओए मैं तेरी भाभी, तू मेरा देवर, निभै नहीं टकरार जणे। रो रो रुदन मचा दूंगी जै जागा घर तै बाहर जणे। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। भाई रे, ए छोरी। कि देवर, मन्नै बेरा है तू जवान हो गया और तेरे जवानी आले जो लकार होया करै वे उठै हैं, पर तेरे इस मन का भी मैं सारा राज जाणू हूँ, तेरा भी ब्याह करवा दूंगी। घणी है मेरे काका ताऊ की छोरी, मेरे गेल्यां चाल पड़िए, जिसने भी पसंद करेगा ना उसके गेल करवा दूंगी। ताऊ तू मार ले न्याड़, तेरा सबतै पहला करवाऊंगी। कैसे के कहण लगी? बहुत अच्छे। श्री मांगेराम नै बुलवा के घरां। मांगेराम नै बुलवा के घरां। चिट्ठी लिखवा दूंगी, तड़कै जा मैं अपणे पीहर, तेरे दाणे दिखवा दूंगी। चाचा ताऊ की मांग के छोरी मुंह भी फुकवा दूंगी। आवै बडलियां नौमी नै तेरे फेरे फिरवा दूंगी। ओए आवै बडलियां नौमी नै तेरे फेरे फिरवा दूंगी। न्यारा घर बसवा दूंगी रे। न्यारा घर बसवा दूंगी। न्यारा घर बसवा दूंगी जो ओ दुनिया का व्यवहार जणे। छोटा देवर पूत बराबर, भाभी नै एकसार जणे। ओए मैं तेरी भाभी, तू मेरा देवर, निभै नहीं टकरार जणे। रो रो रुदन मचा दूंगी जै समझ में आई? ते ताली तूली मार द्यो। कलाकारां के ताली इसी लाग्या करे ताई, जणे जापे आली के गूंद, है ना? ते एक बार धन्यवाद। बता, सलवार काढणी जरूरी है? सलवार के ऊपर का भी सुआ लाग सका है। वो दरअसल नब्ज नहीं दिखेगी ना, कित लागणा है। थारे धोरै तो इसा मोटा चश्मा हो, उसमें कभी देख लियो तुम। फेर तो बता, फेर बता का है। अच्छा। हाँ। हाँ। घणी मोटी सुई कोन्या, पतली सुई है, बेरा भी नहीं पाटे। मन्ने घणी मोटी दिखे सुई तेरी। ना, ना, कती बारीक। बस एक बै नू, नू चली जाएगी आराम। तू सुआ ते तैयार कर लेगा। हाँ। अब लगाओगा किस बल के? किस बल के? हाँ। उसका भी कोई बल नू, कुछ दे इंजे लगा दूंगा। तन्ने बहुत देर होगी उछलते उड़ै ने। तू बैठ जा, तेरा सिस्टम नहीं उठण का। तू बैठ जा, तेरा ना उठे। हेलो। हाँ? यो नोकिया का पुराना फोन है। यो रेंज छोड़ रहा है। अच्छा, बावली लाल बटन पै आंगली कर। यो रेंज छोड़ रहा है। रेंज नहीं छोड़ेगो भाई। रेंज नहीं छोड़े? ना। मतलब कति, कति तणे खड़्या है। हाँ? चेक भी कर लिया। यो जो तू इतनी मोटी सुई ले रहा है ना? हाँ। इसने देख देख के ना मेरा दूणा ताप चढ़ता हुआ है। ताप चढ़ रहा है मेरे, डॉक्टर साहब, इतनी मोटी सुई ना लेवे। और सुन, तन्ने हल्लू करती देख के मेरा आप चढ़ रहा है। सुन, मैं धीरे धीरे सुई लगाऊंगा, सुई लागते ही तेरा ताप। धीरे धीरे सुई लगाओगा? धीरे धीरे। धीरे धीरे में तो डॉक्टर साहब घणा दर्द होगा। तो कच देनी सी कर दूं? कच देनी सी कर दे। न्यू ही करूंगा, सुन ले। ओए, कन्या की आवाज है, बाहर जाके देखूं हूँ। डॉक्टर साहब। अरे देख, देख, यो थर्मामीटर लेके तैयार हो रहा, थोड़ी पीछे हो ले। डॉक्टर साहब, बारणे नै आइयो, कोई मरीज आ रहा है। यो आ गया डॉक्टर साहब बाहर ने। सुन मेरी बात। हाँ डॉक्टर साहब। के हो गया तेरा मरीज? डॉक्टर साहब, बस बेरा ना मेरा उरै सिक, उरै सिक, उरै सिक मेरा बुखार चढ़ रहा है। ए, उरै सिक कौन सा बुखार चढ़्या करे? डॉक्टर साहब। हाँ। एक तो मेरे पूरे शरीर में भड़क लाग रही है। अच्छा। और बीपी कदे ऊपर होवे है और कदे नीचे होवे है। इसने साले ने बीच में कर दे। यो बीच में नहीं होता, जिब्बे तो तेरे धोरै आई हूँ, बीच में तू करेगा। मैं करूंगा बीच में। हाँ। हाँ। पर और मेरा बुखार चढ़ा उतरा, बुखार में मेरा आराम नहीं होता कती भी। कती इसा आराम कर दूंगा, तेरा चढ़ेगा ही नहीं। किसा आराम करेगा? भीतर चाल। भीतर ले जाके के करेगा? सुआ लाऊंगा। ना डॉक्टर साहब। हाँ। एक बात बताऊं? सुए ते तो मन्ने घणा डर लागे है। तू एक काम कर। हाँ। तू मन्ने ना गोली दे दे, जो मैं उए ठीक हो जाऊंगी। सुए ते डरे मत, घणी मोटी सुई कोन्या, पतली सुई है, बेरा भी नहीं पाटे। मन्ने घणी मोटी दिखे सुई तेरी। ना, ना, कती बारीक, बस एक बै नू, नू चली जाएगी आराम। डॉक्टर साहब, एक बात बताऊं? हाँ। छोरी हूँ। अच्छा। झूठा कोनी। सुन ले मेरी बात। हाँ, डॉक्टर चढ़ गया तेज बुखार। अरे भीतर जाके के? भीतर जाके लेट बेंच पे सुआ कर लूं तार। बलदेव पहलवान और कृष्ण भाई ये पर्ची खातर 1100-1100 रुपए दे रहे हैं। एक बात बताऊं? हाँ। तू सुआ ते तैयार कर लेगा। हाँ। अब लगाओगा किस बल के? किस बल के? हाँ। उसका भी कोई बल नू, कुछ दे इंजे लगा दूंगा। डॉक्टर चढ़ गया तेज बुखार। भीतर जाके लेट बेंच पे सुआ कर लूं तैयार। चढ़ गया तेज बुखार। भीतर जाके लेट बेंच पे सुआ कर लूं तैयार। ओए होए। ले, तेरी फीस तो मैं पहला दूं हूँ तन्ने। अच्छा। तू मेरा हाथ मत ना पकड़े। अरे तू फीस की टाल कर, सुन, तू यही मैं कर दूंगा राजी। तू रुपये पकड़ ले, मेरा हाथ मत ना पकड़े, मेरी बात सुन ले। हाँ। लेकिन आराम कती इसा कर दिए जो मन्ने दोबारा नहीं आणा पड़े। अरे दोबारा आणा नहीं पड़े? हाँ। तू तो ठीक होए पाछे भी आओगी, इसा काम कर दूंगा। इसा कौन सा जुगाड़ ले रहा तू, नू तो बता। कती गज सिस्टम पूरा। इंजेक्शन छोटा ले रहा कि बड़ा ले रहा है? इंजेक्शन ना छोटा ना बड़ा, मीडियम है। मन्ने मीडियम तो लागता नहीं। ये नू कहे। क्योंकि हाँ। जितनी तेरी हाइट ने देख के ना, हाँ। और वो मतलब तेरा जो इंजेक्शन है वो भी ओडक सा ही दिखता दिखा है मन्ने तो। मेरे न्यू बात समझ में नहीं आ रही, हाइट तै अर इंजेक्शन का के मतलब? और तू नू कह ना अक इंजेक्शन मतलब मेरा मीडियम है। अरे मैं इंजेक्शन की कहूँ हूँ कि मैं और ना कहता। मैं भी इंजेक्शन की ए कहूँ। सुन ले मेरी बात। हाँ। तेरे सूए ने, तेरे सूए ने देख देख मेरा तूणा चढ़ गया था। सुआ ना यो थर्मामीटर मुंह में ले लो आप। सुआ ना यो थर्मामीटर मुंह में ले लो आप। तेरे सूए ने देख देख मेरा तूणा चढ़ गया था। अरे सुआ ना यो थर्मामीटर मुंह में ले लो आप। सुआ ना यो थर्मामीटर मुंह में ले लो आप। तावळा, तावळा, तावळा काढ तू इसने बाहर। कई साल का कोर्स सै यो, यो ए रोज की कार। डॉक्टर जच गया तेज बुखार, भीतर जाके लेट भेज में सुआ कर ल्यूं तैयार। गजरा मोहब्बत वाला अखियों में ऐसे डाला, गजरा मोहब्बत वाला अखियों में ऐसे डाला, गजरे ने ले ली मेरी जान। अरे मैं तेरे कुर्बान, अरे मैं तेरे कुर्बान। मेरे पीछे, लेकिन मैं तेरे पीछे। दुनिया है मेरे पीछे, लेकिन मैं तेरे पीछे। ताऊ, एक काम कर, तन्ने बहुत देर होगी उछलते उड़ै ने। तू बैठ जा, तेरा सिस्टम नहीं उठण का। तू बैठ जा, तेरा ना उठे। हेलो। हाँ? यो नोकिया का पुराना फोन है। यो रेंज छोड़ रहा है। अच्छा, बावली, लाल बटन पै आंगली कर। यो रेंज छोड़ रहा है। रेंज नहीं छोड़ेगो भाई। रेंज नहीं छोड़े? ना। मतलब कति कति तण्या खड़्या है। हाँ? चेक भी कर लिया। आय हाय। मोटी सुई, मोटी सुई दिखे सै, मेरे ना लगाइए तू। बेरा भी ना, उरे ना जा। बेरा भी ना लागे छोरी, मत घबराइए तू। बेरा भी ना लागे छोरी, मत घबराइए तू। मोटी सुई दिखे सै, मेरे ना लगाइए तू। अरे बेरा भी ना पाटे छोरी, मत घबराइए तू। ओ बेरा भी ना लागे छोरी, मत घबराइए तू। लुआऊं, लुआऊं, लुआऊं सूं मैं पहली बार। देख लिया, देख लिया मन्ने तेरा सिस्टम, कर दूं आर पार। तेज बुखार भीतर लेट बेंच पे सुइया कर ल्यूं तैयार। जोरा जोरी, जोरा जोरी चने के खेत में, जोरा जोरी चने के खेत में। ओ, पहले तो जुल्मी ने पकड़ी कलाई, फिर उसने चुपके से उंगली दबाई। जोरा जोरी, जोरा जोरी चने के खेत में, जोरा जोरी चने के खेत में। डॉक्टर साहब। हाँ। यो जो तू इतनी मोटी सुई ले रहा है ना, हाँ। इसने देख देख के ना मेरा दूणा ताप चढ़ता हुआ है। ताप चढ़ रहा है मेरे डॉक्टर साहब, इतनी मोटी सुई ना लेवे। और सुन, तन्ने न्यू करती देख मेरा आप चढ़ रहा है। सुन, मैं धीरे धीरे सुई लगाऊंगा, सुई लागते ही तेरा ताप। धीरे धीरे सुई लगाओगा? धीरे धीरे। धीरे धीरे में तो डॉक्टर साहब घणा दर्द होगा। तो कच देनी सी कर दूं? कच देनी सी कर दे। न्यू ही करूंगा, सुन ले। तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त, तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त। ओ तेरी। थर थर कांपे गात मेरा, हाय थर थर कांपे गात मेरा, और बाजे से जाड़ी। सुआ लगते, सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। ओ सुआ लेके आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। थर थर करते गात मेरा और बाजे से जाड़ी। सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। ओ सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। तावळा, तावळा, तावळा कर दे ने आराम। लेट के ढीला कर ले नाड़ा, तार लिए सलवार। लेट के ना। ओ चक। सुन, सुआ जब ही लगेगा। दुकान पर लगेगा। सुआ जब लगेगा? हाँ। एक बात बता, सलवार काढनी जरूरी है? नहीं। सलवार के ऊपर का भी सुआ लाग सका है। वो दरअसल नब्ज नहीं दिखेगी ना, कित लागना है। थारे धोरे तो इसा मोटा चश्मा हो, उसमें कभी देख लियो तुम। फिर तो बता, फिर बता गा के। अच्छा। हाँ। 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 याद, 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 बस याद रह जाती है। थर थर कांपे, थर थर कांपे गात मेरा और बाजे से जाड़ी। सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। ओ सुआ लगते आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। थर थर कांपे गात मेरा और बाजे से जाड़ी। सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। ओहो, सुआ लगते आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। तावळा, तावळा, तावळा कर दे ने आराम। लेट के ढीला कर ले नाड़ा, तरवा ले सलवार, डॉक्टर चढ़ गया तेज बुखार। भीतर जाके लेट बेंच पे सुइयां कर लूं चार। चूड़ी जो छनकी हाथों में, याद पिया की आने लगी। ये भीगी भीगी रातों में याद पिया की आने लगी। ये भीगी भीगी रातों में। डॉक्टर साहब, एक बात बताओ, उरे नै आओ। हाँ। अगर मान ले मेरे दोबारा ताप चढ़ गया, दूणा मान ले। अब तो ठीक होगी होगी तू। अगर मान ले मेरे दोबारा ताप चढ़ गया और मेरा बीपी फेर ऊपर नीचे होने लग गया, फिर मैं कित टोहूंगी तन्ने? कित टोहूंगी? हाँ। तू एड़े आ जिए जित इब खड़ी है। ना तेरे गाम का बेरा, ना तेरे नाम का बेरा। सारी बात पूछ, बताऊंगा। अच्छा? हाँ। क्यूकर बुलाऊंगी मैं तन्ने, क्यूकर बुलाऊंगी मैं तन्ने, जे फेर हुई काली। अमित चौधरी का चेला सूं मैं, छोरी मतवाली। ओ अमित चौधरी। का चेला सूं मैं, छोरी मतवाली। क्यूकर बुलाऊंगी मैं तन्ने, क्यूकर बुलाऊंगी मैं तन्ने, जै फेर हुई काली। मैं अमित चौधरी का चेला सूं रे, छोरी मतवाली। ओ अमित चौधरी का चेला सूं मैं, छोरी मतवाली। बता दे, बता दे, बता दे कित सै तेरी कार। खांडा खेड़ी, खांडा खेड़ी आ जाइए रे, जिसका जिला हिसार, डॉक्टर चढ़ गया तेज बुखार। तेरे भीतर सीने लेट बेंच पे सुइयां कर ल्यूं त्यार। भीतर जाके लेट बेंच पे सुइयां कर ल्यूं त्यार। ओए भीतर सीने लेट बेंच पे सुइयां कर ल्यूं त्यार। भीतर सीने लेट बेंच पे सुइयां कर ल्यूं त्यार। ओए। पिंगला भाभी, हेलो, ए भाभी, सुन ले। अरे देवर जी। हाँ। अरे क्या बात है देवर जी, आज तो तेरी स्कूल की छुट्टी बहुत जल्दी हो गई। जल्दी होगी। और? के टाइम हो रहा है? अभी तो 1 बजे है। और मेरी छुट्टी? पूरे 2 बजे होती है। बावली, मेरी छुट्टी 1:30 बजे हुई करे। अच्छा। हाँ। चल कोई बात नहीं देवर, अगर स्कूल से जल्दी तेरी छुट्टी हो गई है, हाँ, तो मेरे साथ अंदर महल में चल। क्यों? क्यों? क्योंकि आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है। अच्छा। और भोजन आज तुझे अपने हाथों से खिलाऊंगी। दुष्टनी, तेरे हाथां का तो मैं पाणी भी नहीं पीऊंगा। क्यों? के के उल्टे कर्म करती हांडै है तू महल में? क्या कर रही हूँ मैं? और मुझे ये बता, अक आज तेरे साथ महल में कौन था? मेरी गेल? तेरी गेल। कोई भी नहीं था। याद कर ले, होगा। अरे कोई था नहीं, कोई थी। कौन? मेरी गेल मेरी बांदी थी। बांदी ना, कोई बांदा था। अरे के तो तू बता दे उसका नाम। नहीं तो? पता मन्ने भी है। क्या पता है? सुन ले मेरी बात। कह दे अपनी बात। हाय रे, किस ते तू बतलावे से? अच्छा। भाभी ना शर्मावे से। ओए होए। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। तेरा भाई से रंग महलों में, तेरा भाई से रंग महलों में, क्यों झूठा शोर मचावे? ओ किस ते, किस ते, किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। ओए। ओए। ओ भाभी। ओए। वे गैर मर्द की आरी से आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। हाय, कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। मेरे भाई आगे खोलूंगा सब राज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। और तार के धर दी सारी शर्म लिहाज। तू करती झूठे फैल से, अच्छा। तू करती झूठे फैल से, क्यों कड़वे द्योर लखावे से? किस ते, किस ते, किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से? अरे भाभी ना शर्मावे से। ओए देवर। हाँ। यो क्या कर रहा था तू? कुछ नहीं। कुछ नहीं। देख अपनी भाभी के गैल में कैसे ढूंगे मार मार के नाच रहा है, है ना? भाभी, कसर तू भी नहीं छोड़ रही, तू भी भिड़ने को ही हो रही है कती। अच्छा। हाँ। देवर। हाँ। मुझे तो लगता है आज तेरी कुछ नीयत में खोट है। क्यों? क्यों? क्योंकि देख, अपनी भाभी की तरफ देख, कैसा घूर घूर के देख रहा है। अच्छा। ओहो, तेरी आज कुछ नीयत में खोट दिखाई दे रहा है। अच्छा। तेरी तो आंखें भी लाल लाल हो रही हैं। तेरे तो लत्ते भी गंदे हो रहे हैं। कपड़े तेरे भी गंदे हो रहे हैं भाभी। न्यू बता देवर, तेरे मन में तो कुछ खोट नहीं है, तू उल्टा मुझे कह रहा है। ना। अच्छा, अच्छा, न्यू बता, तूने सच्ची में कुछ देख लिया? और? सच्ची? मुच्ची। खामा की कसम? तेरी माँ की कसम। अच्छा। सब कुछ देख लिया। सब कुछ देख लिया। देख देवर, कोई बात नहीं, अगर तूने देख लिया तो कोई बात नहीं। देख, मैं तेरी भाभी हूँ, भाभी। अच्छा। और भाभी माँ के समान होती है, माँ के समान होती है ना भाभी भी। देख, ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए पागल, किसी तीसरे इंसान को पता नहीं चलनी चाहिए। तीसरे ने पता नहीं चलनी चाहिए। ना। मतलब ये बात तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, तीसरे को पता नहीं पड़नी चाहिए। बिल्कुल नहीं। पर तीसरे को तो पता है जो यो कार्रवाई करके गया है। देख देवर। हाँ। उसकी टेंशन तू मत ले, उसको मैं समझा दूंगी। और पागल, तू मेरी बात मान जा, तेरी भी मौज कर दूंगी, मौज। अरे भाभी, सुन ले मेरी बात। कह दे अपनी बात। हाँ। म्हारे खानदान की इज्जत करी खराब। इतरावे ना मानूं तेरी दाब। अरे इतरावे ना मानूं तेरी दाब। मेरे भाई आगे देना पड़े जवाब। दरबारां में कर दूं तेरा हिसाब। दरबारां में कर दूं तेरा हिसाब। तू काग हंस की गैल में, तू काग हंस की गैल में। क्यों अपना मेल मिलावे से? किसते, किसते, किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। ओ देवर, ओ देवर, ओ देवर, ओ देवर। ओ भाभी, ओ भाभी, ओ भाभी, ओ भाभी। और देवर, न्यू बता, तू सच्ची कुछ कहेगा अपने भाई से जाके? बिल्कुल, जाके अपने भाई ते सब बात बताऊंगा। सारी बात बताएगा? सारी बात। अच्छा, तू न्यू बता, तूने सब कुछ देख लिया? बिल्कुल। शुरू से आखिरी तक? आखिरी तक। अच्छा, देख, कोई बात नहीं, भूल जा। न्यू सोच तूने कुछ देखा ही नहीं। अरे भाभी, मैं तुझे अपनी माँ समझा करता, माँ। और तू बता के निकली? के निकली? 13 ताली, नागण काली, नाश करण वाली, भुंडे मुंह वाली, तने जो कह दूं वो ही कम है। हेलो। हाँ। मैं तेरी भाभी हूँ, भाभी। अच्छा। इज्जत से बात कर, इज्जत से। कि फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। अच्छा। कि फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और अपनी भाभी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो भाभी सुन, निचोड़ दे नींबू सा। अच्छा। के निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। नींबू में रस बेशक नहीं हो, पर बीज जरूर पावेगा। लेकिन भाभी, मैं तुझे अपनी माँ समझा करता, माँ। तो माँ हूँ तेरी, और माँ नी, मम्मी जी बोल, मम्मी जी। ओहो, मम्मी जी, फिर कितने पापा जी बनाओगी? बहुत ज्यादा बोल रहा है तू। तुझे शायद पता नहीं है कि इस घर में मेरी हुकूमत चलती है। मैं इस घर की महारानी हूँ, महारानी। और अगर तू मेरी बात नहीं मानेगा ना, तो विक्रम, तू कल का सूरज भी नहीं देख पाएगा। भाभी, मरना मंजूर है, पर तेरी बात नहीं मानूं और अपने भाई ते सब बात जाके बताऊंगा। अच्छा, मेरी बात नहीं मानेगा? ना। नहीं मानेगा मेरी ना। बात? नहीं मानेगा? ना। तेरी तो माँ भी मानेगी। मानेगा, नहीं मानेगा? भाभी, तुमने मेरा थप्पड़ मारा, इतना दुख शायद मुझे, छोटे से को छोड़कर मेरी माँ मर गई थी, छोटे से को छोड़कर बाप मर गया था, इतना दुख उस दिन नहीं आया जितना दुख तने मेरा थप्पड़ मारा जिब होया है। अच्छा। हाँ। अगर तू मेरी बात नहीं मानेगा तो हो सकता है शायद तेरे जीवन का ये आखिरी दिन हो। ओए गधे गऊ का मिला दिया तने जोड़। अच्छा। दू विक्रम तेरी, दू विक्रम तेरी सारी काढ मरोड़, दू विक्रम तेरी सारी काढ मरोड़। कैलाश चंद नै कदम दई सै तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे छम्मा गुरु की टहल में, रे छम्मा गुरु की टहल में, अब कुछ भी नहीं सुहावे सै। किसते, किसते, किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। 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 भाभी, मैं चला अपने भाई भरतरी के पास और अभी जाके सारी पोल खोल दूंगा। हेलो, ए छोरी। हाँ, कौन? मैं। दिख नहीं रहा ड्राइवर तने? ड्राइवर है तू? हाँ। ए रे, तू इतना छोटा सा टब्बर है, तू इब्बे से गाड़ी आगी तेरे पे? और के? चलानी? हाँ। मन्ने नहीं लगता। नहीं लगता? ना। क्यों? क्यों? हाँ। तू तो भी छोटा सा टब्बर है। देख, तू मूसो देख्यो सै? हाँ, देखो है। बोरी ने ठा ना सके पर पाड़ दे सै। अच्छा, तू मूसो है? मूसो। पर एक बात बता, तू मन्ने क्यों छेड़ रहा है? के काम है तन्ने? मैं नू कह रहा हूँ, तू आड़े खड़ी है, कित जाना होगा तने? हाँ, मन्ने जाना है। कुंड जाना है? ना। तो? मन्ने जाना है दिल्ली। दिल्ली जाना है? हाँ। तो दिल्ली में छोड़ दूँ, आजा। कहाँ पे? बैठ जा। कित बैठ जाऊं? गाड़ी में। तेरी गाड़ी में बैठ जाऊं? हाँ। ना जी ना, मैं ना बैठती ऐसे। ना बैठती? ना। आजा गोरी बैठ जीप में। नहीं। जीप में। अच्छा। के आजा गोरी बैठ जीप में। ना, ना। के आजा गोरी बैठ जीप में, मेरी जीप रोड की राणी, या चाले टॉप गेर में, या चाले टॉप गेर में। अच्छा। या चाले टॉप गेर में, या चाले टॉप गेर में। तू ले जा जीप मोड़ी अपनी। अच्छा। तू ले जा जीप मोड़ी अपनी। मेरी रोड बेच बस आई, देखिए थोड़ी सी देर में। देखिए थोड़ी सी देर में, देखिए थोड़ी सी देर में, देखिए थोड़ी सी देर में। कह दे। तेरे रोडवेज का खुड़का तेरे सिर में दर्द करेगा। तेरी जीप जली का झटका मेरे दिल में दर्द करेगा। और रोडवेज का खुड़का तेरे सिर में दर्द करेगा। तेरी जीप जली का झटका मेरे दिल में दर्द करेगा। चलेगा जब टायर रोड पे। ना, ना। चलेगा जब टायर रोड पे। ना ले पेट का पाणी, ये चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में। कोई हसीना जब रूठ जाती है तो और भी हसीन हो जाती है। स्टेशन से गाड़ी जब छूट जाती है तो एक दो तीन हो जाती है। एक दो तीन हो जाती है। मिथ्यावेगी। रस्ते में सवारी उतरे, मन बेर जगह पावेगी। भीड़ भड़ाका। भीड़ में इसे इसे पाऊंगा, देखियो बेटा। अच्छा। मेरे ना चुटकी भर दे अर के कर दे। ना जी ना, इसे कुछ भी नहीं। ओड़े भीड़ भड़ाका भारी, तने सीट नहीं पावेगी। रस्ते में सवारी उतरे, मन बेर जगह पावेगी। ना जावेगी या 60 के तले। अच्छा। ना जावेगी या 60 के तले। मेरी जीप राड़ की राणी, या चाले टॉप गेर में, या चाले टॉप गेर में, या चाले टॉप गेर में, या चाले टॉप गेर में। मेरे रशके कमर, तू है पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया। ओ मेरे रशके कमर, तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया। बर्फ सी गिर गई, धूप सी खिल गई। बर्फ सी गिर गई, धूप सी खिल गई, आग ऐसी लगाई, मजा आ गया। ओ मेरे रशके कमर, तूने पहली नजर, जब नजर से मिलाई, मजा आ गया। हाँ? रोडवेज का भाड़ा तने देणी पड़े उगाई। बदमाश ड्राइवर हो से, ना बैठू राम दुआई। तने रोडवेज का भाड़ा तने देणी पड़े उगाई। बदमाश ड्राइवर हो से, ना बैठू राम दुआई। लुगाई की हो जात बावली, अच्छा। लुगाई की हो जात बावली, ना कदर जीप की जाणी, ये चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में। तू फ्रंट सीट पे आ जा, तेरी कर दूंगा मन की चाही। कहाँ जाऊं? बोनट पे? हाँ। बोनट के पास में जो सीट है? ना, फ्रंट सीट पे। फ्रंट सीट में आ जाऊं? बगल में। तेरे बगल में बैठ जाऊं? हाँ। तू फ्रंट सीट पे आ जा, तेरी कर दूंगा मन की चाही। कह दे। तू फ्रंट सीट पे आ जा, तेरी कर दूंगा मन की चाही। महावीर आज ते समझूं, तन सगी नणंद का भाई। महावीर आज ते समझूं, तन सगी नणद का भाई। घुमाई कर बैठ जीप में। घुमाई कर बैठ जीप में। चल रोहतक और भिवानी। ये चले टॉप गेर में, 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 ये चले टॉप गेर में। धन्यवाद। ए रे द्रौपदी चाल। हाँ। मेरे संग में। क्यों? वो अंधे का अंधा याद करे। अच्छा। हाँ। तो मेरी बात भी सुन ले। के? कि मैं सभा में जाने लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। मैं सभा में जाने लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। द्रौपदी, अरे हाथ छोड़ दे। द्रौपदी जान लगा रही है। याद करे। सभा में जाने लायक ना मेरी इज्जत बर्बाद करे। सभा में जाने लायक ना मेरी इज्जत बर्बाद करे। मेरे भाई को अंधा कहा। अच्छा। मेरे बाप को अंधा कहा, बड़ों का सम्मान करना नहीं जानती, और जब खुद की इज्जत पे बात आई तो इज्जत का पाठ पढ़ाती है। मुझे तो लगता है देवर कि इज्जत करना तो आप नहीं जानते, आपको शायद पता नहीं है कि मैं रिश्ते में आपकी भाभी लगती हूँ। भाभी लगे। और अपनी भाभी का इतनी बुरी तरीके से हाथ पकड़ के खींच रहे हो, आपको शर्म नहीं आ रही? मैं तन्ने सिर पे ठा के ले जाऊंगा, कदे और भूल में हो। अच्छा? हाँ। ठा। ठाऊं? ठाऊं? रहण दे। तू इज्जत ने, हे तू इज्जत ने के जाणे, जब तेरे द्रौपदी शर्म नहीं। देख सेला कर ले, हेर ठंडा कर ले, मुंह जल जा करे, काया तेरी में गरम नहीं। सेला कर ले, मुंह जल जागा, काया तेरी में गरम नहीं। इन बात्यां तै कदे द्रौपदी हृदय होता नरम नहीं। तम धी बेटी ने बुरा तो कोसो, यो छतरी का धर्म नहीं। धी बेटी ने बुरा तो कोसो, यो छतरी का धर्म नहीं। और मन्ने हलकारा हाँ। मत ना तू जाणे। मन्ने हलकारा मत ना जाणे, ओ मन्ने हलकारा मत ना जाणे। मत न घणी बकवाद करे। तेरा सर पड़ जाऊंगी दुशासन तू मत ना अनाद करे, बेसर हो जागी। हमारे बीच में अतिथि के रूप में आए भाई अभिमन्यु जी। जेजेपी से हमारे बीच में अभिमन्यु जी आए, 2100 रुपए से कलाकारों को आशीर्वाद देते हैं। और गुरु प्रॉपर्टी से पवन राव साहब, ये भी 2100 रुपए कलाकारों का मान सम्मान करते हैं। बाबा इनके भंडारे भरे, बोलो शंकर भगवान की। आइए। के बात पांचाली, खुश्की आगी? गले में खर्रास आ गई। अच्छा, या तो मेरे साथ चल हाँ। सभा में, नहीं तो? नहीं तो तेरे सारे खुश्की हो जाएगी। रहने दे देवर, रहने दे, मैं न्यू कह रही हूँ, ये खुश्की भी तेरी वजह से ही आ रही है। हाँ। तू मेरे से फालतू बकवास मत ना करे, तू अभी टाइम है, वक्त है, तू चला जा यहाँ से। भाभी। हाँ? मैं नहीं जाऊंगा, तेरे को लेकर जाऊंगा सभा। और मैं नहीं जाऊंगी। तू जाएगी। मैं नहीं जाऊंगी, नहीं जाऊंगी, नहीं जाऊंगी। और कदे चली जा? कदे ना जाऊं। हट! हाँ? म्हारी अनाद। अनाद कहते हैं किसी के साथ अंगाई करना, बुरा करना। भाभी। जी। म्हारी अनाद बतावे है, अपनी खता बताई नहीं। देखो मेरे जैसी, हेर मेरे कैसी और किसी में देवर मिले समाई नहीं। मेरे जैसी और किसी में देवर मिले समाई नहीं। तेरे ते, तेरे ते ज्यादा म्हारे कुल में और बदजात लुगाई नहीं। तू बेअदबी से मत बोले कुछ, खाती तेरी कमाई नहीं। बेअदबी से मत बोले कुछ, खाती तेरी कमाई नहीं। ए तेरे केस मुजरिम पे बताए रे रे रे। तेरे केस मुजरिम पे बता कौन दया जल्लाद करे। तुम कौन दया करने वाले इस की इमदाद करे। सज्जनो, द्रौपदी कहती है कि तुम कौन दया करने वाले, वो ईश्वर सबकी इमदाद करे। बिल्कुल। इमदाद का मतलब होता है मदद करना, सहायता करना। हाँ जी। लेकिन पांचाली वो ईश्वर, वो भगवान सच्चे और अच्छे नेक आदमी की मदद करता है। जैसे कि मैं। तू तो कहीं ते भी सच्ची और अच्छी कोन्या। क्यों? तेरी कौन सा भैंस खोल ली? अरे, म्हारे बाप को अंधा बता के म्हारा मजाक उड़ाती है। अरे पागल, मैंने तो उस दिन मजाक करी थी। हाँ, उस दिन तन्ने मजाक करी थी। हाँ। फिर तू सभा में चाल, आज हम मजाक करके दिखावांगे, मजाक कैसी हो। देख। चाल। मुझे छो मत ना दिलावे। के कर लेगी ना तो? ना तो अच्छा नहीं होगा। तू ल्या छो ला कर, के करेगी बता। मैं एक बात बताऊं? हाँ। द्रौपदी से दूर रह, दूर। मेरा नाम द्रौपद है, द्रौपद। द्रौपद तेरे बाप का नाम है, तेरा नाम द्रौपदी है। यस। हाँ। द्रौपद की बेटी हूँ मैं। फिर के करे? दूर रह के बात करी, अग्नि का स्वरूप हूँ, आग की तरह, आग की तरह। दूर रही, नहीं भस्म कर दूंगी। मेरी ताई भी हंसे तेरी बात पे। न्यू कह रही, मैं आग हूँ, अग्नि हूँ। हम मान जाएंगे तू आग है, तू एक काम कर, झंडू की बीड़ी बुझ गी, चास के दिखा दे। आग कहिए। अरे पागल, तू आग कोन्या, मेरे आगे छोटी सी डिब्बी है, फूंक मार के बुझा दूंगा। अरे रहने दे। तेरे इमदादी ने देखेंगे, नंगी नाच नचावेंगे। तम कौन नचाने, तम कौन नचाने वाले हो, जब अर्जुन तब सुतावेंगे। कौन नचाने वाले हो, जब अर्जुन तब सुतावेंगे। आज सभा में नंगा करके कौरव खेल खिलावेंगे। अरे वो सृष्टि के रचने वाले जनकी के खेल खिलावेंगे। वो सृष्टि के रचने वाले जनकी के खेल खिलावेंगे। अरे तेरा नंगा नाच देख के, अच्छा। तेरा नंगा नाच देख के दुर्योधन प्रमाद करे। तेरे नहीं किसे में चोरी का झोंक, गंगा जी में खाद करे। नहीं किसे में चोरी सा झोंक, गंगा जी में खाद करे। द्रौपदी ने अपनी बात में कहा, नहीं किसी में इतना जोर जो गंगा जी के जल में गाद करे। जी बिल्कुल। हम कर देंगे। कैसे? हम पूरे 101 है, 101 भाई। कितने? 100 भाई है। हाँ। एक बहन है दुसाला। अच्छा। हम 101 है। हाँ। तू सोच, अगर 101 माणस गंगा जी में भीतर बड़ के कूद देंगे, हाँ। के गाद नहीं उठेगी? देख ले ताई। ठा देंगे। ठा दोगे? 101 है हम। देख कितनी छाती चौड़ी करके कह रहा, 101 भाई, 101। एक बात बता, इधर आ। हाँ। एक बात बता, सच बताइए, झूठ मत ना बोलिए। एक बात बता, उस मेरी सास ऊतड़ी भूतड़ी का और कुछ काम था के बस? ए, पांचाली! पहले तो मेरे बाप को अंधा कह दिया, हम बर्दाश्त कर लेते, ये मेरी माँ को भी ऊतनी भूतनी कह रही है। कोई बात है, 101? अरे झोला बन गई होगी। 101 हो, कितने हो? आज की डेट में तो दो ही भतेरे। ये बोल बोल के तूने अपने विनाश का दूसरा पेड़, दूसरा रूख जमा दिया। अच्छा। अब तुम्हारा अंत निश्चित है। अंत? इस कुणबे का नाश तू करवावेगी। अरे मैं न्यू कह रही हूँ, तू करवाएगा नाश तू, तेरा अंत होगा अंत। और एक बात बताऊं तुझे, क्योंकि कहते हैं कि किसी ने किसी की जुदाई को मारा और किसी ने किसी की बेवफाई को मारा, कि किसी ने किसी की जुदाई को मारा और किसी ने किसी की बेवफाई को मारा। अरे वो रावण भी बुरा आदमी नहीं था, लेकिन उसे राम की लुगाई ने मारा। अब तेरा नंबर है, तन्ने ये पांडवों की लुगाई मारेगी। तैयार हो जा बेटा। बेटा, जब लुगाई काबू में ना आवे ना, एक काम कर लेना, काबू में आ जाएगी। क्या? दुशासन ने वो एक काम करा। अच्छा। द्रौपदी के नजदीक गया, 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 अर बाल पकड़ लिए, बाल पकड़ लिए। Our new बोला, बोल के बोलेगी? क्या? बोल। छोड़ दे। ना छोड़ूं। देवर, ना तो आज तो पिट जाएगा मेरे हाथों से। तू चाहे मन्ने पीट ना, तू कुछ भी कर ले। रुख दूसरा लगा दिया, पेड़ दूसरा लगा दिया, तन्ने पहला बोया काट्या ना। हे रै साफ कहण में, देख साफ कहण में, हे रै साफ कहण में ओ देवर दिल जामे रे डाट्या ना। साफ कहण में ओ देवर दिल जामे रे डाट्या ना। हमने कौरव कौन कहे, हमने कौरव कौन कहे, जे तन्ने थूक के चाट्या ना। उस ईश्वर की माया का बेरा, भेद किसे ने पाट्या ना। ईश्वर की माया का बेरा, भेद किसे ने पाट्या ना। अरे पहला बोया काट्या ना, पहला बोया काट्या ना, पहला बोया काट्या ना, क्यों ताजा खड़्या फिसाद करे। गुरु मान सिंह के भजनों में नित गुरु मान सिंह के भजनों में नित चाल मेरे संग में, अंधे अंधा याद करे। सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। ये सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। पंचाली आओ, मेरी सभा में तेरा स्वागत है। जेठ जी। हैं? जेठ जी। तेरी भाण का तो जेठ के भी जी लागे भाई। इंद्रप्रस्थ पे मैं बुलाया, पाणी में पैर रपट के गिर गया। हंस के बोली मारी के देखो अंधों के अंधे पैदा होते, देखो अंधा पाणी में पड़्या। ओहो, जेठ जी, आप उस दिन की बात कर रहे हो? उसी दिन की बात कर रहा हूँ। अरे जेठ जी, कैसे नू कहा करे जेठ जी कि सास बहुएं कदे कदे जेठ ससुर के गैल मजाक कर ले। मैंने भी आपके साथ में उस दिन मजाक करी थी। देखो, किसी शास्त्र में, किसी वेद में, किसी किताब में नहीं लिखा कि जेठ के साथ मजाक करनी चाहिए। एक बार को सुसरे गैल मजाक कर लो, पर जेठ गैल कायदा नहीं मजाक करने का। चलो कोई बात नहीं जेठ जी, छोड़ो इस बात ने। हाँ। आप एक बात बताइए मुझे कि आज आपने घर की आन बान शान, अपनी घर की इज्जत को आज आपने इस भरी सभा में बुलाया है, आखिर क्यों? तुझे सजा देनी है। सजा? तूने मेरा मजाक उड़ाया, मेरे बाप का मजाक उड़ाया। अगर तेरी जगह कोई मर्द होता तो मैं उसका कत्ल कर देता, लेकिन तू औरत है, हमारे खानदान की बहू है, इसलिए मैंने तेरे बारे में दो सजा सोची है। एक सजा तो भुगतनी पड़ेगी और जा चली जा, माफ कर दूंगा। जेठ जी। हाँ। बताइए कौन कौन सी सजा है? तेरी पहली सजा ये है कि तू निवस्त्र नग्न होकर मेरी बाईं जांघ पै आके बैठ। जेठ जी। हाँ। आपको पता है आप क्या कह रहे हैं? बिल्कुल सही कह रहा हूँ। हमारी बेइज्जती करी, हम तेरी बेइज्जती करेंगे। नहीं जेठ जी। हाँ। ऐसा नहीं होगा। ये सजा मंजूर नहीं? बिल्कुल नहीं। फिर एक काम कर। क्या? ये मेरे भाई न्यू कह रहे हैं, तेरे पे नाचना बहुत जोर का आवे है। मेरी सभा में दो ठुमके मार और जा पांचाली चली जा, माफ कर देंगे। वाह जेठ जी वाह। हाँ। आपको शर्म नहीं आ रही? ना। आपकी घर की इज्जत, ना। आपकी घर की बहू हम नहीं मानते। आज इस भरी सभा में नाचेगी? नाचना होगा। नहीं जेठ जी। ये मेरा हुक्म है। नहीं मानूंगी। मेरी बात सुन ले। कहिए अपनी बात। हाँ। हेलो। अच्छा। चल पांचाली, अड़ै नाच के दिखाइए रे। नाच के? हाँ। तो सुनिए मेरी बात। हो दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान। अब तू कोई राणी नहीं है। क्यों? तेरे पांच पति मेरे दास बन गए। अच्छा। तू मेरी दासी बन गई। अच्छा जी। हाँ। तो? दास को चाहिए, दास को चाहिए वो मालिक का सारा हुक्म बजावे रे। ओस का पानी दुर्योधन ना काम प्यास के आवे रे। तेरी इमदादी कौन करे, तू किसकी तरफ लखावे रे? मेरे पांचों पति, मेरे पांचों पति जिंदा बैठे, मत दुर्योधन गरमावे रे। मेरे पांचों पति जिंदा बैठे, मत दुर्योधन गरमावे रे। दासी होके, दासी होके मत ना जुबा चलाइए रे। दासी होके मत ना जुबा चलाइए रे। अरे दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान, अरे दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। प्रेमी सज्जनों, दुनिया में दो प्रकार के आदमी होते हैं, जिनकी बेइज्जती हो जाए तो जीते जी मरना हो जाता है उनका। अच्छा। एक शर्मदार, हाँ। एक समझदार। ओहो। अगर शर्मदार या समझदार को कोई जरा सी बात कह दे, तो उसका जीते जी मरना हो जाता है। बिल्कुल। लेकिन पांचाली, ना तू शर्मदार, ना तू समझदार, अगर सभा में नाच लेगी, तेरा के बिगड़े है? जेठ जी, आपको थोड़ी सी शर्म आनी चाहिए। मेरे से पूछ, क्यों नहीं हूँ शर्मदार? क्यों नहीं हूँ शर्मदार? क्यों नहीं हूँ? समझदार। समझदार। अगर तू समझदार होती, हाँ। तो मुझे अंधा ना कहती। अच्छा। मेरे बाप को अंधा ना कहती। ओ। और अगर तू शर्मदार होती, तेरे शर्म होती, हाँ। तो तू पांच पांच खसम ना बना के हांडती। हमारे हिंदू धर्म में एक पति की पत्नी पतिव्रता होती है, सती होती है। अगर कोई औरत सपने में भी परपुरुष का स्मरण कर ले, तो शास्त्रों में न्यू लिखा है कि वो औरत पतिव्रता नहीं, वो वेश्या के बराबर हो जाती। तू तो पांच पांच खसम बना जेठ जी! मैं तन्ने वेश्या भी कह दूं, कोई बड़ी बात आप अपनी हद पार कर रहे हैं। तन्ने तो सारी पार कर दी। अच्छा नहीं होगा जेठ जी। हम्बे। बहुत गलत कर रहे हैं आप। और तन्ने गलत नहीं करा? पांच पांच, छठा मन्ने कर ले, सातवां करण ने कर ले, आठवां दुशासन ने कर ले। देख यो, तू क्या कर रहा है? मैं कह रही हूँ जेठ जी, हाँ। नींव नाश की जगह दी आपने। तर तर जीभ चले तेरी, तर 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 जीभ चले तेरी, जहरीली नागण बरगी। तू इज्जत मानी भाव ना जाणे, तेरी आत्मा तो मरगी। तू तो पांच पांच के संग में रहवे। अच्छा। वेश्या नाम तेरा क्यों चढ़गी? तू वेश्या कह के मन्ने नचावे, नींव नाश की यो धरगी। वेश्या कह के मन्ने नचावे, नींव नाश की यो धरगी। आ बैठ जांग पे। अच्छा। बैठ जांग पे मेरी दासी दिल बहलाइए रे। बैठ जांग पे दासी दिल बहलाइए रे। दुर्योधन हैवान। दुर्योधन हैवान। अरे दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। हो, पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। ओ, हो, हो, हा, हा, हा। परमादरणीय चंद के हवलदार जी 500 रुपए से हमारी टीम को सम्मानित करते हैं, बार बार धन्यवाद। और परमादरणीय ओम प्रकाश जी वो 101 रुपए से हमारी टीम को सम्मानित करते हैं, बार बार धन्यवाद। ओ बेटा, हाँ। अच्छा। तू नाचेगी, सब देखेंगे, घा पे मरहम लग जाएगा। यार मेरे नाचने, दिख मेरे नाचने से दुर्योधन काल सोवता जग जागा। तेरी ओड़ जो भी बोले, हाँ, वो सूली ऊपर टंग जागा। अरे कैरो कुल का नाश करे, कार तने यो ठग जागा। कैरो कुल का नाश करे, कार तने यो ठग जागा। मार ले ठुमका। रे, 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 रे। मार। ना, ना, ना। जेठ जी। हाँ। अरे मेरे से अच्छे ठुमके तो आप ही मार रहे हो। मैं सिखा रहा हूँ तुझे। कोई बात नहीं, कोई बात नहीं, है ना? अभी कैसे ठुमके मार रहे थे, चल मार लो ठुमका। आहा, आहा। ऐसे ही है ना? हाँ। दो चार ठुमके आप ही लगा दो मेरे बदले की। मैं तुझे सिखा रहा हूँ, तू सीख भी गई। अच्छा। चल मार ले ठुमका, रे, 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 चल मार ले ठुमका। मत ना समय बिताइए रे। मार ले ठुमका, मत ना समय बिताइए रे। अरे दुर्योधन बेईमान। दुर्योधन बेईमान। अरे दुर्योधन बेईमान, होश में आइए रे, हो पांचाली, नाच के दिखाइए रे, पांचाली, नाच के दिखाइए रे। तने बेवकूफ लुगाई देखी है? कैसे? तेरे जैसी हो। क्यों? जब मैं कह रहा हूँ ठुमका मार दे, नाच सको, न्यू बावला के न्यू करती डोले है। मेरी बात सुन ले, बहुत बोल ली जेठ जी आप। हाँ। सारी बात सुन रही हूँ उतनी देर से खड़ी खड़ी मैं चुपचाप। हाँ। एक बात बताऊं? आंगली हटा, ना तो हाथ काट दूंगा। राज म्हारा है, राजकुमार हूँ मैं। तो राजकुमारी हूँ मैं भी। तू तो दासी है। रानी हूँ मैं, रानी। तू तो बांदी बन गई, तेरे खसमां ने तू बेच दी जुए में। किसने कही? तेरे पांचों पति ने, उन पे पीसे खत्म हो गए। मैं बोला, मैं सारा राज उल्टा दे दूंगा, लगाओ। बोला, फिर तो द्रौपदी ने ला दो। झूठ बोल रहे हो आप। ये पांचू भी हार गए। अच्छा। इन्होंने अपना शरीर भी जिता दिया, तू भी जिता दी। ये म्हारी मर्जी, हम कुछ भी करें। तेरे पतियों को पिंजरे में बंद करके रखूंगा कुत्ते के ज्यूं। अच्छा। अरे इस भीम ने तो मैं इसका खाणा बंद, हगणा मूतणा सब बंद करूंगा, सुधरेगा। वो कैसे बंद करेगा तू? इसका डाटक लगाऊंगा। तेरे पांचों पति पांचों, तेरे पांचों पति हारे बैठे, पांचों पति हारे बैठे। क्यों उनकी तरफ लखावे रे? ये जितने आज, ये जितने आज चुप बैठे, कल तेरा काल बन जावे रे। जितने आज चुप बैठे, कल तेरा काल बन जावे रे। हाय के औकात तेरी तिरिया, तू हम ते जुबान लड़ावे रे। अरे याही भूल मत करिए, हमें जन्म और जगत मिटावे रे। अरे याही भूल मत करिए, हमें जन्म और जगत मिटावे रे। अरे गौतम भाटी, अमित चौधरी, अमित चौधरी, गुणियों के शीश झुकाइए रे। अमित चौधरी, गुणियों के शीश झुकाइए रे। दुर्योधन है बहानी। दुर्योधन भगवान। अरे दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। ओ पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के, नाच के दिखाइए रे। तेरी भाभी। बहुत अच्छे। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। ओए होए। या तै निभे नहीं तकरार जले। और रो रो रुदन मचा दूंगी जै जागा घर तै बाहर जले। ओए मैं तेरी भाभी, तू मेरा देवर, या निभे नहीं तकरार जले। ओ रो रो रुदन मचा दूंगी जै जागा घर तै बाहर जले। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। क्या कहने? ओह। बड़ी भाभी ने छोटे देवर का, बड़ी भाभी ने छोटे देवर का चाहिए प्रण पालना। हाँ। पति के कहे ने नाट भी जा, देवर का नहीं टालना। बोल चुपा का बैठ महल में, ना चाहिए तन्ने हालना। ऐसा दरखत है कौन जगत में, लगी ऊपर बाढ़ ना। ओए, ऐसा दरखत कौन जगत में, लगी तन्ने बाढ़ ना। जै मिल जा तन्ने बळद सालणा। जै मिल जा तन्ने बळद सालणा। ना लाया करते आर जले, आर जले जै लावेगा ते बुरा कह संसार जले। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। क्या कहने भाई? ओहो। न्यू कहण लगी सजनों दूसरी बात में कि जो समझदारी आली बात होया करे, अगर छोटा बालक भी कह दे ना, तो उसकी बात मान लेणी चाहिए। और समझदार इंसान का के फर्ज बण्या करे, कैसे बताने लगी? हंसे। ओए। रे भाई। ओहो। चतुर आदमी का के घट जा रे। चतुर आदमी का के घट जा। चतुर आदमी का के घट जा, मूर्ख न समझा दे। आंख्यां आले का के घट जा, आंधे ने राह दिखा दे। बड्डी भाभी मात बराबर, हांसी में धमका दे। बड़े भाई का के गिला जै एक बै रोब जमा दे। ए, बड़े भाई का के गिला जै एक बै रोब जमा दे। माफी मांगू, माफी ना दे। माफी मांगू, माफी ना दे। तेरी डूब मरण की कार जले। झाड़ झाड़ के पकड़ाऊं, मेरे सर में जूती मार जले। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर, निभे नहीं तकरार जले। रो रो रुदन मचा दूंगी जै जागा घर ते बाहर जले। तू मेरा देवर। क्या कहनी? ओहो। क्यों देवर, तू ही तो मेरा लाडला और तू ही रूस के आड़े आ गया। अकेला इस महल में कितने दिन पार पड़ जाएगी? नू भूखी तिसाई की के भाभी माँ के बराबर होया करे। जे कोई छोटी मोटी बात हो भी गई, तै हंसिया में ले ले। कैसे क्यूकर कहण लगी मेर में भर के। कैसे? ओए। बहुत अच्छे। ओ भाई। वाह भाई। लड़ भिड़ के ने बड़ा महल में, लड़ भिड़ के ने बड़ा महल में, रोटी तक न खाई, पहाड़ बराबर है रात बीत गई, नींद तलक न आई। छो में आके धमकाया फिर पाछे तो पछताई, ते गाल के सिर पे चढ़ गया वो तेरा बड़ा भाई। ओ गाल के सर पे चढ़ गया वो तेरा बड़ा भाई। पांच आंगली तक ना लाई, पांच आंगली तक ना लाई। फेरा की गुणगार जड़े। लड़े बराबर है, रोवे बाद कू, शाम में किसी उधार जड़े। ओए मैं तेरी भाभी, तू मेरा देवर, निभे नहीं टकरार जड़े। रो रो रुदन मचा दूंगी जे, जागा घर ते बाहर जड़े। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। भाई रे, ए छोरी। कि देवर, मने बेरा है तू जवान हो गया और तेरे जवानी आले जो लकार होया करे वे उठे हैं, पर तेरी इस मन का भी मैं सारा राज जाणू हूँ, तेरा भी ब्याह करवा दूंगी। घणी है मेरे काका ताऊ की छोरी, मेरे गेला चाल पड़िए, जिसने भी पसंद करेगा ना उससे गेली करवा दूंगी। ताऊ तू मार ले न्याड़, तेरा सबसे पहला करवाऊंगी। कैसे के कहण लगी? बहुत अच्छे। श्री मांगेराम ने बुलवा के घरा। मांगेराम ने बुलवा के घरा। चिट्ठी लिखवा दूंगी, तड़के जा मैं अपने पीहर तेरे दाने दिखवा दूंगी। चाचा ताऊ की मांग के छोरी मुंह भी फुकवा दूंगी। आवे बडलिया नौमी ने तेरे फेरे फिरवा दूंगी। ओए आवे बडलिया नौमी ने तेरे फेरे फिरवा दूंगी। न्यारा घर बसवा दूंगी रे। न्यारा घर बसवा दूंगी। न्यारा घर बसवा दूंगी जो ओ दुनिया का व्यवहार जड़े। छोटा देवर पूत बराबर, भाभी ने एक सार जड़े। ओए मैं तेरी भाभी, तू मेरा देवर, निभे नहीं तकरार जड़े। रो रो रुदन मचा दूंगी जे, जागा घर ते बाहर। ताली तूली मार द्यो। कलाकारां के ताली इसी लाग्या करे ताई, जणे जापे आली के गूंद, है ना? तो एक बार धन्यवाद। बता, सलवार काढणी जरूरी है? सलवार के ऊपर का भी सुआ लाग सके है। वो दरअसल नब्ज नहीं दिखेगी ना, कित लागणा है। थारे धोरे तो इसा मोटा चश्मा हो, उसमें कभी देख लियो तुम। फेर तो बता, फेर बता गा के। अच्छा। हाँ। हाँ। घणी मोटी सुई कोन्या, पतली सुई है, बेरा भी नहीं पाटे। मन्ने घणी मोटी दिखे है सुई तेरी। ना, ना, कती बारीक। बस एक बै नू चली जाएगी आराम। तू सुआ ते तैयार कर लेगा? हाँ। अब लगाओगा किस बल के? किस बल के? हाँ। उसका भी कोई बल नू, कुछ दे जी लगा दूंगा। तन्ने बहुत देर होगी उछलते उड़ै ने। तू बैठ जा, तेरा सिस्टम नहीं उठण का। तू बैठ जा, तेरा ना उठे। हेलो। हाँ? यो नोकिया का पुराना फोन है। यो रेंज छोड़ रहा है। अच्छा, बावली लाल बटन पै आंगली कर। यो रेंज छोड़ रहा है। रेंज नहीं छोड़ेगो भाई। रेंज नहीं छोड़े? ना। मतलब कति कति तणे खड़्या है। हाँ? चेक भी कर लिया। यो जो तू इतनी मोटी सुई ले रहा है ना, हाँ। इसने देख देख के ना मेरा दूणा ताप चढ़ता हुआ है। ताप चढ़ रहा है मेरे, डॉक्टर साहब, इतनी मोटी सुई ना लेवे। अर सुण, तन्ने हल्लू करती देख के मेरा आप चढ़ रहा है। सुन, मैं धीरे धीरे सुई लगाऊंगा, सुई लागते ही तेरा ताप। धीरे धीरे सुई लगाओगा? धीरे धीरे। धीरे धीरे में तो डॉक्टर साहब घणा दर्द होगा। तो कच देणी सी कर दूं? कच देणी सी कर दे। न्यू ही करूंगा, सुन ले। ओए, कन्या की आवाज है, बाहर जाके देखूं हूँ। डॉक्टर साहब। अरे देख, देख, यो थर्मामीटर लेके तैयार हो रहा, थोड़ी पीछे हो ले। डॉक्टर साहब, बारणे नै आइयो, कोई मरीज आ रहा है। यो आ गया डॉक्टर साहब बाहर ने। सुन मेरी बात। हाँ डॉक्टर साहब। के हो गया तेरा मरीज? डॉक्टर साहब, बस बेरा ना मेरा उरा सिक, उरा सिक, उरा सिक मेरा बुखार चढ़ रहा है। ए, उरे सिक कौन सा बुखार चढ़्या करे? डॉक्टर साहब। हाँ। एक तो मेरे पूरे शरीर में भड़क लाग रही है। अच्छा। और बीपी कदे ऊपर हो है और कदे नीचे हो है। इसने साले ने बीच में कर दे। यो बीच में नहीं होता, जिब्बे तो तेरे धोरै आई हूँ, बीच में तू करेगा। मैं करूंगा बीच में। हाँ। हाँ। पर और मेरा बुखार चढ़ा उतरा, बुखार में मेरा आराम नहीं होता कती भी। कती इसा आराम कर दूंगा, तेरा चढ़ेगा ही नहीं। किसा का आराम करेगा? भीतर चाल। भीतर ले जाके के करेगा? सुआ लाऊंगा। ना डॉक्टर साहब। हाँ। एक बात बताऊं? सुए ते तो मन्ने घणा डर लागे है। तू एक काम कर, हाँ। तू मन्ने ना गोली दे दे, जो मैं उए ठीक हो जाऊंगी। सुए ते डरे मत, घणी मोटी सुई कोन्या, पतली सुई है, बेरा भी नहीं पाटे। मन्ने घणी मोटी दिखे है सुई तेरी। ना, ना, कती बारीक, बस एक बै नू चली जाएगी आराम। डॉक्टर साहब, एक बात बताऊं? हाँ। छोरी हूँ। अच्छा। झूठा कोनी। सुन ले मेरी बात। हाँ, डॉक्टर चढ़ गया तेज बुखार। अरे भीतर जाके के? भीतर जाके लेट बेंच पे सुआ कर लूं तार। बलदेव पहलवान और कृष्ण भाई ये पर्ची खातर 1100-1100 रुपए दे रहे हैं। एक बात बताऊं? हाँ। तू सुआ ते तैयार कर लेगा? हाँ। अब लगाओगा किस बल के? किस बल के? हाँ। उसका भी कोई बल नू, कुछ दे जी लगा दूंगा। डॉक्टर चढ़ गया तेज बुखार। भीतर जाके लेट बेंच पे सुआ कर लूं तैयार। चढ़ गया तेज बुखार। भीतर जाके लेट बेंच पे सुआ कर लूं तैयार। ले, तेरी फीस तो मैं पहला दूं हूँ तन्ने। अच्छा। तू मेरा हाथ मत ना पकड़े। अरे तू फीस की टाल कर, सुन, तू यही मैं कर दूंगा राजी। तू रुपये पकड़ ले, मेरा हाथ मत ना पकड़े, मेरी बात सुन ले। हाँ। लेकिन आराम कती इसा कर दिए जो मन्ने दोबारा नहीं आणा पड़े। अरे दोबारा आणा नहीं पड़े? हाँ। तू तो ठीक होए पाछे भी आओगी, इसा काम कर दूंगा। इसा कौन सा जुगाड़ ले रहा तू, नू तो बता। कती गज सिस्टम पूरा। इंजेक्शन छोटा ले रहा कि बड़ा ले रहा है? इंजेक्शन ना छोटा ना बड़ा, मीडियम है। मन्ने मीडियम तो लागता नहीं। ये नू कहे क्योंकि हाँ। जितनी तेरी हाइट ने देख के ना, हाँ। और वो मतलब तेरा जो इंजेक्शन है वो भी ओडक सा ही दिखता दिखा है मन्ने तो। मेरे न्यू बात समझ में नहीं आ रही, हाइट ते इंजेक्शन का के मतलब? और तू नू कह ना अक इंजेक्शन मतलब मेरा मीडियम है। अरे मैं इंजेक्शन की कहूँ हूँ कि मैं और ना कहता। मैं भी इंजेक्शन की ए कहूँ। सुन ले मेरी बात। हाँ। तेरे सूए ने, तेरे सूए ने देख देख मेरा तूणा चढ़ गया था। सुआ ना यो थर्मामीटर, मुंह में ले लो आप। सुआ ना यो थर्मामीटर, मुंह में ले लो आप। तेरे सूए ने देख देख मेरा तूणा चढ़ गया था। अरे सुआ ना यो थर्मामीटर, मुंह में ले लो आप। सुआ ना यो थर्मामीटर, मुंह में ले लो आप। तावळा, तावळा, तावळा काढ तू इसने बाहर। कई साल का कोर्स सै यो, यो ए रोज की कार। डॉक्टर जच गया तेज बुखार, भीतर जाके लेट भेज में सुआ कर ल्यूं तैयार। गजरा मोहब्बत वाला अखियों में ऐसे डाला, गजरा मोहब्बत वाला अखियों में ऐसे डाला, गजरे ने ले ली मेरी जान। अरे मैं तेरे कुर्बान, अरे मैं तेरे कुर्बान। मेरे पीछे, लेकिन मैं तेरे पीछे। हाँ। दुनिया है मेरे पीछे, लेकिन मैं तेरे पीछे। ताऊ, एक काम कर, तन्ने बहुत देर होगी उछलते उड़ै ने। तू बैठ जा, तेरा सिस्टम नहीं उठण का। तू बैठ जा, तेरा ना उठे। हेलो। हाँ? यो नोकिया का पुराना फोन है। यो रेंज छोड़ रहा है। अच्छा, बावली, लाल बटन पै आंगली यो कर। यो रेंज छोड़ रहा है। रेंज नहीं छोड़ेगो भाई। रेंज नहीं छोड़े? ना। मतलब कति कति तण्या खड़्या है। हाँ? चेक भी कर लिया। आय हाय। मोटी सुई, मोटी सुई दिखे से, मेरे ना लगाइए तू। बेरा भी ना, उरे ना जा। बेरा भी ना लागे छोरी, मत घबराइए तू। बेरा भी ना लागे छोरी, मत घबराइए तू। मोटी सुई दिखे से, मेरे ना लगाइए तू। अरे बेरा भी ना पाटे छोरी, मत घबराइए तू। ओ, बेरा भी ना लागे छोरी, मत घबराइए तू। लुआऊं, लुआऊं, लुआऊं सूं मैं पहली बार। देख लिया, देख लिया मन्ने तेरा सिस्टम, कर दूं आर पार। तेज बुखार भीतर लेट में सुइया कर ल्यूं तैयार। जोरा जोरी, जोरा जोरी चने के खेत में, जोरा जोरी चने के खेत में। ओ, पहले तो जुल्मी ने पकड़ी कलाई, फिर उसने चुपके से उंगली दबाई। जोरा जोरी, जोरा जोरी चने के खेत में, जोरा जोरी चने के खेत में। डॉक्टर साहब। हाँ। यो जो तू इतनी मोटी सुई ले रहा ना, हाँ। इसने देख देख के ना मेरा दूणा ताप चढ़ता है। ताप चढ़ रहा है मेरे डॉक्टर साहब, इतनी मोटी सुई ना लेवे। अर सुन, तन्ने न्यू करती देख मेरा आप चढ़ रहा है। सुन, मैं धीरे धीरे सुई लगाऊंगा, सुई लागते ही तेरा ताप। धीरे धीरे सुई लगाओगा? धीरे धीरे। धीरे धीरे में तो डॉक्टर साहब घणा दर्द होगा। तो कच देणी सी कर दूं? कच देणी सी कर दे। न्यू ही करूंगा, सुन ले। मस्त मस्त तू चीज बड़ी है, मस्त मस्त तू चीज बड़ी है, मस्त तू चीज बड़ी है, मस्त मस्त तू चीज बड़ी है, मस्त। थर थर कांपे गात मेरा, हाय थर थर कांपे गात मेरा, और बाजे से जाड़ी। सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। ओ सुआ लेकर आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। थर थर करते गात मेरा और बाजे से जाड़ी। सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। ओ सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। तावड़ा, तावड़ा, तावड़ा कर दे ने आराम। लेट के ढीला कर ले नाड़ा, तार लिए सलवार। लेट के ना। ओ चक। सुन, सुआ जब ही लगेगा। दुकान पर लगेगा। सुआ जब लगेगा? हाँ। एक बात बता, सलवार काढनी जरूरी है? नहीं। सलवार के ऊपर का भी सुआ लग सका है। वो दरअसल नब्ज नहीं दिखेगी ना, कित लागना है। थारे धोरे तो इसा मोटा चश्मा हो, उसमें कभी देख लियो तुम। फिर तो बता, फिर बता का है। अच्छा। हाँ। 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 याद, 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 बस याद रह जाती है। थर थर कांपे, थर थर कांपे गात मेरा और बाजे से जाड़ी। सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। ओ सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। थर थर कांपे गात मेरा और बाजे से जाड़ी। सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। ओहो, सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। तावड़ा, तावड़ा, तावड़ा कर दे ने आराम। लेट के ढीला कर ले नाड़ा, तरवा ले सलवार, डॉक्टर चढ़ गया तेज बुखार। भीतर जाके लेट बेंच पे सुआ कर लूं तैयार। चूड़ी जो छनकी हाथों में, याद पिया की आने लगी। भीगी भीगी रातों में, याद पिया की आने लगी। भीगी भीगी रातों में। डॉक्टर साहब, एक बात बताओ, उरे ने आओ। हाँ। अगर मान ले मेरे दोबारा ताप चढ़ गया, दूणा मान ले। अब तो ठीक होगी होगी तू। अगर मान ले मेरे दोबारा ताप चढ़ गया और मेरा बीपी फेर ऊपर नीचे होने लग गया, फिर मैं कित टोहूंगी तने? कित टोहूंगी? हाँ। तू एड़े आ जिए जित इब खड़ी है। ना तेरे गाम का बेरा, ना तेरे नाम का बेरा। सारी बात पूछ, बताऊंगा। अच्छा? हाँ। क्यूकर बुलाऊंगी मैं तन्ने, क्यूकर बुलाऊंगी मैं तन्ने, जे फेर हुई काली। अमित चौधरी का चेला सूं मैं, छोरी मतवाली। ओ अमित चौधरी का चेला सूं मैं, छोरी मतवाली। क्यूकर बुलाऊंगी मैं तन्ने। तन्ने क्यूकर बुलाऊंगी मैं तन्ने, जै फेर हुई काली। मैं अमित चौधरी का चेला सूं रे छोरी मतवाली। ओ अमित चौधरी का चेला सूं मैं छोरी मतवाली। बता दे, बता दे, बता दे कित सै तेरी कार। खांडा खेड़ी, खांडा खेड़ी आ जाइए रे, जिसका जिला हिसार, डॉक्टर चढ़ गया तेज बुखार। तेरे भीतर सीने लेट बेंच मैं सुइयां कर ल्यूं त्यार। भीतर जाके लेट बेंच मैं सुइयां कर ल्यूं त्यार। ओए भीतर सीने लेट बेंच मैं सुइयां कर ल्यूं त्यार। भीतर सीने लेट बेंच मैं सुइयां कर ल्यूं त्यार। पिंगला भाभी, हेलो, ए भाभी, सुन ले। अरे देवर जी। हाँ। अरे क्या बात है देवर जी, आज तो तेरी स्कूल की छुट्टी बहुत जल्दी हो गई। जल्दी होगी? और? के टाइम हो रहा है? अभी तो 1 बजे है। और मेरी छुट्टी? पूरे 2 बजे होती है। बावली, मेरी छुट्टी 1:30 बजे हुई करे। अच्छा। हाँ। चल कोई बात नहीं देवर, अगर स्कूल से जल्दी तेरी छुट्टी हो गई है, हाँ, तो मेरे साथ अंदर महल में चल। क्यों? क्यों? क्योंकि आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है। अच्छा। और भोजन आज तुझे अपने हाथों से खिलाऊंगी। दुष्टनी, तेरे हाथां का तो मैं पाणी भी नहीं पीऊंगा। क्यों? के के उल्टे कर्म करती हांडै है तू महल में? क्या कर रही हूँ मैं? और मुझे ये बता, अक आज तेरे साथ महल में कौन था? मेरी गेल? तेरी गेल। कोई भी नहीं था। याद कर ले, होगा। अरे कोई था नहीं, कोई थी। कौन? मेरी गेल मेरी बांदी थी। बांदी ना, कोई बांदा था। अरे के तो तू बता दे उसका नाम। नहीं तो? पता मन्ने भी है। क्या पता है? सुन ले मेरी बात। कह दे अपनी बात। हाय रे, किसते तू बतलावे से? अच्छा। भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। तेरा भाई से रंग महलों में, तेरा भाई से रंग महलों में, क्यों झूठा शोर मचावे? ओ, किसते, किसते, किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। ओए। ओए। ओ भाभी। ओए। वे गैर मर्द की आरी से आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। हाय, कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। मेरे भाई आगे खोलूंगा सब राज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। और तार के धर दी सारी शर्म लिहाज। तू करती झूठे फैल से, अच्छा। तू करती झूठे फैल से, क्यों कड़वे द्योर लखावे से? किसते, किसते, किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से? अरे भाभी ना शर्मावे से। ओए देवर। हाँ। यो क्या कर रहा था तू? कुछ नहीं। कुछ नहीं? देख अपने भाभी के गैल में कैसे ढूंगे मार मार के नाच रहा है। है ना? भाभी, कसर तू भी नहीं छोड़ रही, तू भी भिड़ने को ही हो रही है कती। अच्छा। हाँ। देवर। हाँ। मुझे तो लगता है आज तेरी कुछ नीयत में खोट है। क्यों? क्यों? क्योंकि देख, अपनी भाभी की तरफ देख, कैसा घूर घूर के देख रहा है। अच्छा। ओहो, तेरी आज कुछ नीयत में खोट दिखाई दे रहा है। अच्छा। तेरी तो आंखें भी लाल लाल हो रही हैं। तेरे तो लत्ते भी गंदे हो रहे हैं। कपड़े तेरे भी गंदे हो रहे हैं भाभी। न्यू बता देवर, तेरे मन में तो कुछ खोट नहीं है, तू उल्टा मुझे कह रहा है। ना। अच्छा, अच्छा, न्यू बता, तूने सच्ची में कुछ देख लिया? और? सच्ची? मुच्ची। खामा की कसम? तेरी माँ की कसम। अच्छा। सब कुछ देख लिया। सब कुछ देख लिया। देख देवर, कोई बात नहीं, अगर तूने देख लिया तो कोई बात नहीं। देख, मैं तेरी भाभी हूँ, भाभी। अच्छा। और भाभी माँ के समान होती है, माँ के समान होती है ना भाभी भी। देख, ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए पागल, किसी तीसरे इंसान को पता नहीं चलनी चाहिए। तीसरे ने पता नहीं चलनी चाहिए। ना। मतलब ये बात तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, तीसरे को पता नहीं पड़नी चाहिए। बिल्कुल नहीं। पर तीसरे को तो पता है जो यो कार्रवाई करके गया है। देख देवर। हाँ। उसकी टेंशन तू मत ले, उसको मैं समझा दूंगी। और पागल, तू मेरी बात मान जा, तेरी भी मौज कर दूंगी, मौज। अरे भाभी, सुन ले मेरी बात। कह दे अपनी बात। हाँ। म्हारे खानदान की इज्जत करी खराब। इतरावे ना मानूं तेरी दाब। अरे इतरावे ना मानूं तेरी दाब। मेरे भाई आगे देना पड़े जवाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। तू काग हंस की गैल में, अच्छा। तू काग हंस की गैल में, क्यों अपना मेल मिलावे से? किसते, किसते, किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। ओ देवर, ओ देवर, ओ देवर, ओ देवर। ओ भाभी, ओ भाभी, ओ भाभी, ओ भाभी। और देवर, न्यू बता, तू सच्ची कुछ कहेगा अपने भाई से जाके? बिल्कुल, जाके अपने भाई ते सब बात बताऊंगा। सारी बात बताएगा? सारी बात। अच्छा, तू न्यू बता, तूने सब कुछ देख लिया? बिल्कुल। शुरू से आखिरी तक? आखिरी तक। अच्छा, देख, कोई बात नहीं, भूल जा। न्यू सोच, तूने कुछ देखा ही नहीं। अरे भाभी, मैं तुझे अपनी माँ समझा करता, माँ, और तू बता के निकली? क्या निकली? 13 ताली, नागण काली, नाश करण वाली, भुंडे मुंह वाली, तने जो कह दूं वो ही कम है। हेलो। हाँ। मैं तेरी भाभी हूँ, भाभी। अच्छा। इज्जत से बात कर, इज्जत से। कि फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। अच्छा। कि फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और अपनी भाभी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो भाभी सुन, निचोड़ दे नींबू सा। अच्छा। के निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा, नींबू में रस बेशक नहीं हो, पर बीज जरूर पावेगा। लेकिन भाभी, मैं तुझे अपनी माँ समझा करता, माँ। तो माँ हूँ तेरी, और माँ नी, मम्मी जी बोल, मम्मी जी। ओहो, मम्मी जी, फिर कितने पापा जी बनाओगी? बहुत ज्यादा बोल रहा है तू। तुझे शायद पता नहीं है कि इस घर में मेरी हुकूमत चलती है। मैं इस घर की महारानी हूँ, महारानी। और अगर तू मेरी बात नहीं मानेगा ना, तो विक्रम, तू कल का सूरज भी नहीं देख पाएगा। भाभी, मरना मंजूर है, पर तेरी बात नहीं मानूं और अपने भाई ते सब बात जाके बताऊंगा। अच्छा, मेरी बात नहीं मानेगा? ना। नहीं मानेगा मेरी ना। बात? नहीं मानेगा? ना। तेरी तो माँ भी मानेगी। मानेगा, नहीं मानेगा? भाभी, तुमने मेरा थप्पड़ मारा, इतना दुख शायद मुझे, छोटे से को छोड़कर मेरी माँ मर गई थी, छोटे से को छोड़कर बाप मर गया था, इतना दुख उस दिन नहीं आया जितना दुख तने मेरा थप्पड़ मारा जिब होया है। अच्छा। हाँ। अगर तू मेरी बात नहीं मानेगा तो हो सकता है शायद तेरे जीवन का ये आखिरी दिन हो। वो एक गधे गऊ का मिला दिया तने जोड़। अच्छा। दूं विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। कैलाश चंद ने कदम दई सै तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे छम्मा गुरु की टहल में, रे छम्मा गुरु की टहल में, अब कुछ भी नहीं सुहावे सै। किसते, किसते, किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। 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 भाभी, मैं चला अपने भाई भरतरी के पास और अभी जाके सारी पोल खोल दूंगा। हेलो, ए छोरी। हाँ, कौन? मैं, दिख नहीं रहा ड्राइवर तने? ड्राइवर है तू? हाँ। ए रे, तू इतना छोटा सा टब्बर है तू, इतनी सी गाड़ी आगी तेरे पे? और के? चलानी? हाँ। मन्ने नहीं लगता। नहीं लगता? ना। क्यों? क्यों? हाँ। तू तो अभी छोटा सा टब्बर है। देख, तू मूसो देख्यो सै? हाँ, देखो है। बोरी ने ठा ना सके पर पाड़ दे सै। अच्छा, तू मूसो है? मूसो। पर एक बात बता, तू मन्ने क्यों छेड़ रहा है? के काम है तन्ने? मैं नू कह रहा हूँ, तू आड़े खड़ी है, कित जाना होगा तने? हाँ, मन्ने जाना है। कुंड जाना है? ना। तो? मन्ने जाना है दिल्ली। दिल्ली जाना है? हाँ। तो दिल्ली में छोड़ दूँ, आजा। कहाँ पे? बैठ जा। कित बैठ जाऊं? गाड़ी में। तेरी गाड़ी में बैठ जाऊं? हाँ। ना जी ना, मैं ना बैठती ऐसे। ना बैठती? ना। आजा गोरी बैठ जीप में। नहीं। जीप में। अच्छा। के आजा गोरी बैठ जीप में। ना, ना। के आजा गोरी बैठ जीप में, मेरी जीप रोड की राणी, या चाले टॉप गेर में, या चाले टॉप गेर में। अच्छा। या चाले टॉप गेर में, या चाले टॉप गेर में। तू ले जा जीप मोड़ी अपनी। अच्छा। तू ले जा जीप मोड़ी अपनी। मेरी रोड बेच बस आणी, देखिए थोड़ी सी देर में। देखिए थोड़ी सी देर में, देखिए थोड़ी सी देर में, देखिए थोड़ी सी देर में। कह दी। तेरे रोडवेज का खुड़का तेरे सिर में दर्द करेगा। तेरी जीप जली का झटका मेरे दिल में दर्द करेगा। और रोडवेज का खुड़का तेरे सिर में दर्द करेगा। तेरी जीप जली का झटका मेरे दिल में दर्द करेगा। चलेगा जब टायर रोड पे। ना, ना। चलेगा जब टायर रोड पे। ना हाले पेट का पाणी, ये चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में। कोई हसीना जब रूठ जाती है तो और भी हसीन हो जाती है। स्टेशन से गाड़ी जब छूट जाती है तो एक दो तीन हो जाती है। एक दो तीन हो जाती है। भीड़ भड़ाका भारी, तन्ने सीट नहीं थ्यावेगी। रस्ते में सवारी उतरे, मन बेर जगह पावेगी। भीड़ भड़ाका। भीड़ में इसे इसे पाऊंगा, देखियो बेटा। अच्छा। मेरे ना चुटकी भर देर के कर दे। ना जी ना, इसे कुछ भी नहीं। ओड़े भीड़ भड़ाका भारी, तन्ने सीट नहीं पावेगी। रस्ते में सवारी उतरे, मन बेर जगह पावेगी। ना जावेगी या 60 के तले। अच्छा। ना जावेगी या 60 के तले। मेरी जीप राड़ की राणी, या चाले टॉप गेर में, या चाले टॉप गेर में, या चाले टॉप गेर में, चाले टॉप गेर में। मेरे रश के काबर तू पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया। मेरे रश के काबर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया। बर्फ सी गिर गई, धूप सी खिल गई। बर्फ सी गिर गई, धूप सी खिल गई, आग ऐसी लगाई, मजा आ गया। ओ मेरे रश के काबर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई, मजा आ गया। रोडवेज का भाड़ा तन्ने देणी पड़े उगाई। बदमाश ड्राइवर हो से, ना बैठू राम दुआई। तन्ने रोडवेज का भाड़ा तन्ने देणी पड़े उगाई। बदमाश ड्राइवर हो से, ना बैठू राम दुआई। लुगाई की हो जात बावली, अच्छा। लुगाई की हो जात बावली, ना कदर जीप की जाणी, या चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में। तू फ्रंट सीट पे आ जा, तेरी कर दूंगा मन की चाही। कहाँ जाऊं? बोनट पे? हाँ। बोनट के पास में जो सीट है? ना, फ्रंट सीट पे। फ्रंट सीट में आ जाऊं? बगल में। तेरे बगल में बैठ जाऊं? हाँ। तू फ्रंट सीट पे आ जा, तेरी कर दूंगा मन की चाही। कह दे। तू फ्रंट सीट पे आ जा, तेरी कर दूंगा मन की चाही। महावीर आज ते समझूं, तन्ने सगी नणंद का भाई। महावीर आज ते समझूं, तन्ने सगी नणद का भाई। घुमाई कर बैठ जीप में। घुमाई कर बैठ जीप में। चल रोहतक और भिवानी। ये चले टॉप गेर में, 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 ये चले टॉप गेर में। धन्यवाद। ए रे द्रौपदी चाल। हाँ। मेरे संग में। क्यों? वो अंधे का अंधा याद करे। अच्छा। हाँ। तो मेरी बात भी सुन ले। के? कि मैं सभा में जाने लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। मैं सभा में जाने लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। ए द्रौपदी, अरे हाथ छोड़ दे। जान लगा रही, जोर लगावे है। ए द्रौपदी चाल मेरे संग में, अंधे का अंधा याद करे। सभा में जाने लायक ना मेरी इज्जत बर्बाद करे। सभा में जाने लायक ना मेरी इज्जत बर्बाद करे। मेरे भाई को अंधा कहा। अच्छा। मेरे बाप को अंधा कहा। बड़ों का सम्मान करना नहीं जानती, और जब खुद की इज्जत पे बात आई तो इज्जत का पाठ पढ़ाती है। मुझे तो लगता है देवर कि इज्जत करना तो आप नहीं जानते, आपको शायद पता नहीं है कि मैं रिश्ते में आपकी भाभी लगती हूँ। भाभी लगे। और अपनी भाभी का इतनी बुरी तरीके से हाथ पकड़ के खींच रहे हो, आपको शर्म नहीं आ रही? मैं तन्ने सिर पे ठा के ले जाऊंगा, कदे भूल में हो। अच्छा? हाँ। ठा। ठाऊं? ठाऊं? रहण दे। तू इज्जत ने, हे तू इज्जत ने के जाणे, जब तेरे द्रौपदी शर्म नहीं। के सेला कर ले, हेर ठंडा कर ले, मुंह जल जा करे, खाया कर दे गरम नहीं। सेला कर ले, मुंह जल जागा, खाया कर दे गरम नहीं। इन बात्यां तै कदे द्रौपदी हृदय होता नरम नहीं। तम धी बेटी ने बुरा तो कोसो, यो छतरी का धर्म नहीं। धी बेटी ने बुरा तो कोसो, यो छतरी का धर्म नहीं। और मन्ने हलकारा, हाँ, मत ना तू जाणे। मन्ने हलकारा मत ना जाणे, मन्ने हलकारा मत ना जाणे। मत न घणी बकवाद करे। तेरा सर पड़ जाऊंगी दुशासन तू मत ना अनाद करे, तेरा सर पड़ जाऊंगी दुशासन तू मत ना अनाद करे। हमारे बीच में अतिथि के रूप में आए भाई अभिमन्यु जी। जेजेपी से हमारे बीच में अभिमन्यु जी आए, 2100 रुपए से कलाकारों को आशीर्वाद देते हैं। और गुरु प्रॉपर्टी से पवन राव साहब, ये भी 2100 रुपए कलाकारों का मान सम्मान करते हैं। बाबा इनके भंडारे भरे, बोलो शंकर भगवान की। आइए। के बात पांचाली, खुश्की आ गई? गले में खर्रास आ गई। अच्छा, या तो मेरे साथ चल, हाँ, सभा में, नहीं तो? नहीं तो तेरे सारे खुश्की हो जाएगी। रहण दे देवर, रहण दे, मैं न्यू कह रही हूँ, ये खुश्की भी तेरी वजह से ही आ रही है। हाँ। तू मेरे ते फालतू बकवास मत ना करे, तू अभी टाइम है, वक्त है, तू चला जा यहाँ से। भाभी। हाँ? मैं नहीं जाऊंगा, तेरे को लेके जाऊंगा सभा। और मैं नहीं जाऊंगी। तू जाएगी। मैं नहीं जाऊंगी, नहीं जाऊंगी, नहीं जाऊंगी। अरे कदे चली जा? कदे ना जाऊं। हट! हाँ? म्हारी अनाद। अनाद कहते हैं किसी के साथ अंगाई करना, बुरा करना। भाभी। जी। म्हारी अनाद बतावे है, अपनी खता बताई नहीं। देख मेरे जैसी, हेर मेरे कैसी और किसी में देवर मिले समाई नहीं। मेरे जैसी और किसी में देवर मिले समाई नहीं। तेरे ते, तेरे ते ज्यादा म्हारे कुल में और बदजात लुगाई नहीं। तू बेअदबी से मत बोले कुछ, खाती तेरी कमाई नहीं। बेअदबी से मत बोले कुछ, खाती तेरी कमाई नहीं। ए तेरे केस मुजरिम पे बताए रे रे रे। तेरे केस मुजरिम पे बता कौन दया जल्लाद करे। तुम कौन दया करने वाले इस ऐसा की इमदाद करेंगे? कौन दया करने वाले इस ऐसा की इमदाद सज्जनों, द्रौपदी कहती है कि तुम कौन दया करने वाले, वो ईश्वर सबकी इमदाद करे। बिल्कुल। इमदाद का मतलब होता है मदद करना, सहायता करना। हाँ जी। लेकिन पांचाली वो ईश्वर, वो भगवान सच्चे और अच्छे नेक आदमी की मदद करता है। जैसे कि मैं। तू तो कहीं ते भी सच्ची और अच्छी कोन्या। क्यों? तेरी कौन सा भैंस खोल ली? अरे, म्हारे बाप को अंधा बता के म्हारा मजाक उड़ाती है। अरे पागल, मैंने तो उस दिन मजाक करी थी। हाँ, उस दिन तन्ने मजाक करी थी। हाँ। फिर तू सभा में चाल, आज हम मजाक करके दिखावांगे, मजाक कैसी हो। देख। चाल। मुझे छो मत ना दिलावे। के कर लेगी ना तो? ना तो अच्छा नहीं होगा। तू ल्या छो ला कर के करेगी, बता। मैं एक बात बताऊं? हाँ। द्रौपदी से दूर रह, दूर। मेरा नाम द्रौपद है, द्रौपद। द्रौपद तेरे बाप का नाम है, तेरा नाम द्रौपदी है। यस। हाँ। द्रौपद की बेटी हूँ मैं। फिर के करे? दूर रह के बात करी, अग्नि का स्वरूप हूँ, आग की तरह, आग की तरह। दूर रही, नहीं भस्म कर दूंगी। मेरी ताई भी हंसे तेरी बात पे। न्यू कह रही, मैं आग हूँ, अग्नि हूँ। हम मान जाएंगे तू आग है, तू एक काम कर, झंडू की बीड़ी बुझ गी, चास के दिखा दे। आग कहिए। अरे पागल, तू आग कोन्या, मेरे आगे छोटी सी डिब्बी है, फूंक मार के बुझा दूंगा। अरे रहण दे। तेरे इमदादी ने देखेंगे, नंगी नाच नचावेंगे। तम कौन नचाने, तम कौन नचाने वाले हो, जब अर्जुन धनुष तावेंगे। कौन नचाने वाले हो, जब अर्जुन धनुष तावेंगे। आज सभा में नंगा करके कौरव खेल खिलावेंगे। अरे वो सृष्टि के रचने वाले जनकी के खेल खिलावेंगे। वो सृष्टि के रचने वाले जनकी के खेल खिलावेंगे। अरे तेरा नंगा नाच देख के, अच्छा। तेरा नंगा नाच देख के दुर्योधन प्रमाद करे। तेरे नहीं किसे में चोरी का जो गंगा जी में घात करे। नहीं किसे में चोरी सा जो गंगा जी में घात करे। द्रौपदी ने अपनी बात में कहा, नहीं किसी में इतना जोर जो गंगा जी के जल में गाद करे। जी बिल्कुल। हम कर देंगे। कैसे? हम पूरे 101 है, 101 भाई। कितने? 100 भाई है। हाँ। एक बहन है दुसाला। अच्छा। हम 101 है। हाँ। तू सोच, अगर 101 माणस गंगा जी में भीतर बड़ के कूदेंगे, हाँ। के गाद नहीं उठेगी? देख ले ताई। ठा देंगे। ठा दोगे? 101 है हम। देख कितनी छाती चौड़ी करके कह रहा, 101 भाई, 101। एक बात बता, इधर आ। हाँ। एक बात बता, सच बताइए, झूठ मत ना बोलिए। एक बात बता, उस मेरी सास ऊतड़ी भूतड़ी का और कुछ काम था के बस? ए, पांचाली! पहले तो मेरे बाप को अंधा कह दिया, हम बर्दाश्त कर लेते, ये मेरी माँ को भी ऊतनी भूतनी कह रही है। कोई बात है, 101? अरे झोला बन गई होगी। 101 हो, कितने हो? आज की डेट में तो दो ही भतेरे। ये बोल बोल के तूने अपने विनाश का दूसरा पेड़, दूसरा रूख जमा दिया। अच्छा। अब तुम्हारा अंत निश्चित है। अंत? इस कुणबे का नाश तू करवावेगी। अरे मैं न्यू कह रही हूँ, तू करवाएगा नाश तू, तेरा अंत होगा अंत। और एक बात बताऊं तुझे, क्योंकि कहते हैं कि किसी ने किसी की जुदाई को मारा और किसी ने किसी की बेवफाई को मारा, कि किसी ने किसी की जुदाई को मारा और किसी ने किसी की बेवफाई को मारा। अरे वो रावण भी बुरा आदमी नहीं था, लेकिन उसे राम की लुगाई ने मारा। अब तेरा नंबर है, तन्ने ये पांडवों की लुगाई मारेगी। तैयार हो जा बेटा। बेटा, जब लुगाई काबू में ना आवे ना, एक काम कर लेना, काबू में आ जाएगी। क्या? दुशासन ने वो एक काम करा। अच्छा। द्रौपदी के नजदीक गया, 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 अर बाल पकड़ लिए, बाल पकड़ लिए। Our new बोला, "इब बोल, के बोलेगी?" क्या? बोल। छोड़ दे। ना छोड़ूं। देवर, ना तो आज तो पिट जाएगा मेरे हाथों से। तू चाहे मन्ने पीट, ना तो कुछ भी कर ले। रूख दूसरा लगा दिया, पेड़ दूसरा लगा दिया, तन्ने पहला बोया काट्या ना। हे रै साफ कहण में, देख साफ कहण में, हे रै साफ कहण में, ओ देवर दिल जा मेरे तै डाट्या ना। साफ कहण में, ओ देवर दिल जा मेरे तै डाट्या ना। हमने कौरव कौण कहे, हमने कौरव कौण कहे, जे तन्ने थूक के चाट्या ना। उस ईश्वर की माया का बेरा, भेद किसे ने पाट्या ना। ईश्वर की माया का बेरा, भेद किसे ने पाट्या ना। अरे पहला बोया काट्या ना, पहला बोया काट्या ना, पहला बोया काट्या ना, क्यों ताजा खड़्या फिसाद करे। गुरु मान सिंह के भजनों में नित गुरु मान सिंह के भजनों में नित चाल मेरे संग में, एक आंधा याद करे। सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। ये सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। पंचाली आओ, मेरी सभा में तेरा स्वागत है। जेठ जी। हैं? जेठ जी। री बाण का तो जेठ के भी जी लागे भाई। इंद्रप्रस्थ पे मैं बुलाया, पाणी में पैर रपट के गिर गया। हंस के बोली मारी के देखो अंधों के अंधे पैदा होते, देखो अंधा पाणी में पड़्या। ओहो, जेठ जी, आप उस दिन की बात कर रहे हो? उसी दिन की बात कर रहा हूँ। अरे जेठ जी, कैसे नू कहा करे जेठ जी कि सास बहुएं कदे कदे जेठ ससुर के गैल मजाक कर ले। मैंने भी आपके साथ में उस दिन मजाक करी थी। देखो, किसी शास्त्र में, किसी वेद में, किसी किताब में नहीं लिखा कि जेठ के साथ मजाक करनी चाहिए। एक बार को सुसरे गैल मजाक कर लो, पर जेठ गैल कायदा नहीं मजाक करने का। चलो कोई बात नहीं जेठ जी, छोड़ो इस बात ने। हाँ। आप एक बात बताइए मुझे कि आज आपने घर की आन बान शान, अपनी घर की इज्जत को आज आपने इस भरी सभा में बुलाया है, आखिर क्यों? तुझे सजा देनी है। सजा? तूने मेरा मजाक उड़ाया, मेरे बाप का मजाक उड़ाया। अगर तेरी जगह कोई मर्द होता तो मैं उसका कत्ल कर देता, लेकिन तू औरत है, हमारे खानदान की बहू है, इसलिए मैंने तेरे बारे में दो सजा सोची है। एक सजा तो भुगतनी पड़ेगी और जा चली जा, माफ कर दूंगा। जेठ जी। हाँ। बताइए कौन कौन सी सजा है? तेरी पहली सजा ये है कि तू निवस्त्र नग्न होकर मेरी बाईं जांघ पै आके बैठ। जेठ जी। हाँ। आपको पता है आप क्या कह रहे हैं? बिल्कुल सही कह रहा हूँ। हमारी बेइज्जती करी, हम तेरी बेइज्जती करेंगे। नहीं जेठ जी। हाँ। ऐसा नहीं होगा। ये सजा मंजूर नहीं? बिल्कुल नहीं। फिर एक काम कर। क्या? ये मेरे भाई न्यू कह रहे हैं, तेरे पे नाचना बहुत जोर का आवे है। मेरी सभा में दो ठुमके मार और जा पांचाली चली जा, माफ कर देंगे। वाह जेठ जी वाह। हाँ। आपको शर्म नहीं आ रही? ना। आपकी घर की इज्जत, ना। आपकी घर की बहू हम नहीं मानते। आज इस भरी सभा में नाचेगी? नाचना होगा। नहीं जेठ जी। ये मेरा हुक्म है। नहीं मानूंगी। मेरी बात सुन ले। कहिए अपनी बात। हाँ। हेलो। अच्छा। चल पांचाली, अड़ै नाच के दिखाइए रे। नाच के? हाँ। तो सुनिए मेरी बात। हो दुर्योधन बेईमान। आहा। दुर्योधन बेईमान। साली, अब तू कोई राणी नहीं है। क्यों? तेरे पांच पति मेरे दास बन गए। अच्छा। तू मेरी दासी बन गई। अच्छा जी। हाँ। तो? दास को चाहिए, दास को चाहिए वो मालिक का सारा हुक्म बजावे रे। ओस का पानी दुर्योधन ना काम प्यास के आवे रे। तेरी इमदादी कौन करे, तू किसकी तरफ लखावे रे? मेरे पांचों पति, मेरे पांचों पति जिंदा बैठे, मत दुर्योधन गरमावे रे। मेरे पांचों पति जिंदा बैठे, मत दुर्योधन गरमावे रे। दासी होके, दासी होके मत ना जुबा चलाइए रे। दासी होके मत ना जुबा चलाइए रे। अरे दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान, अरे दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। ओ पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। प्रेमी सज्जनों, दुनिया में दो प्रकार के आदमी होते हैं, जिनकी बेइज्जती हो जाए तो जीते जी मरना हो जाता है उनका। अच्छा। एक शर्मदार, हाँ। एक समझदार। ओहो। अगर शर्मदार या समझदार को कोई जरा सी बात कह दे, तो उसका जीते जी मरना हो जाता है। बिल्कुल। लेकिन पांचाली, ना तू शर्मदार, ना तू समझदार, अगर सभा में नाच लेगी, तेरा के बिगड़े है? जेठ जी, आपको थोड़ी सी शर्म आनी चाहिए। मेरे से पूछ, क्यों नहीं हूँ शर्मदार? क्यों नहीं हूँ शर्मदार? क्यों नहीं हूँ? समझदार। समझदार। अगर तू समझदार होती, हाँ। तो मुझे अंधा ना कहती। अच्छा। मेरे बाप को अंधा ना कहती। ओ। और अगर तू शर्मदार होती, तेरे शर्म होती, हाँ। तो तू पांच पांच खसम ना बना के हांडती। हमारे हिंदू धर्म में एक पति की पत्नी पतिव्रता होती है, सती होती है। अगर कोई औरत सपने में भी परपुरुष का स्मरण कर ले, तो शास्त्रों में न्यू लिखा है कि वो औरत पतिव्रता नहीं, वो वेश्या के बराबर हो जाती। तू तो पांच पांच खसम बना जेठ जी! मैं तन्ने वेश्या भी कह दूं, कोई बड़ी बात आप अपनी हद पार कर रहे हैं। तन्ने तो सारी पार कर दी। अच्छा नहीं होगा जेठ जी। हम्बे। बहुत गलत कर रहे हैं आप। और तन्ने गलत नहीं करा? पांच पांच, छठा मन्ने कर ले, सातवां करण ने कर ले, आठवां दुशासन ने कर ले। देख यो, तू क्या कर रहा है? मैं कह रही हूँ जेठ जी। हाँ। नींव नाश की जगह दी आपने। तर तर जीभ चले तेरी, तर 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 जीभ चले तेरी, जहरीली नागण बरगी। तू इज्जत मानी भाव ना जाणे, तेरी आत्मा तो मरगी। तू तो पांच पांच के संग में रहवे। अच्छा। वेश्या नाम तेरा क्यों चढ़गी? तू वेश्या कह के मन्ने नचावे, नींव नाश की यो धरगी। वेश्या कह के मन्ने नचावे, नींव नाश की यो धरगी। अब बैठ जांग पे। अच्छा। बैठ जांग पे मेरी दासी दिल बहलाइए रे। बैठ जांग पे दासी दिल बहलाइए रे। दुर्योधन हैवान। दुर्योधन हैवान। अरे दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। हो पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। ओ, हो, हो, हा, हा, हा। परमादरणीय चंद के हवलदार जी 500 रुपए से हमारी टीम को सम्मानित करते हैं, बार बार धन्यवाद। और परमादरणीय ओम प्रकाश जी वो 101 रुपए से हमारी टीम को सम्मानित करते हैं, बार बार धन्यवाद। ओ बेटा, हाँ। नाचेगी सब देखें। अच्छा। तू नाचेगी सब देखेंगे, घा पे मरहम लग जाएगा। यार मेरे नाचने, दिख मेरे नाचने से दुर्योधन काल सोवता जग जागा। तेरी ओड़ जो भी बोले, हाँ, वो सूली ऊपर टंग जागा। अरे कैरो कुल का नाश करे, कार तने यो ठग जागा। कैरो कुल का नाश करे, कार तने यो ठग जागा। मार ले ठुमका। रे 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 रे। मार। ना, ना, ना। जेठ जी। हाँ। अरे मेरे से अच्छे ठुमके तो आप ही मार रहे हो। मैं सिखा रहा हूँ तुझे। कोई बात नहीं, कोई बात नहीं, है ना? अभी कैसे ठुमके मार रहे थे, चल मार लो ठुमका। आहा, आहा। ऐसे ही है ना? हाँ। दो चार ठुमके आप ही लगा दो मेरे बदले के। मैं तुझे सिखा रहा हूँ, तू सीख भी गई। अच्छा। चल मार ले ठुमका, रे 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 रे, चल मार ले ठुमका। मत ना समय बिताइए रे। मार ले ठुमका, मत ना समय बिताइए रे। अरे दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान। अरे दुर्योधन बेईमान, होश में आइए रे, हो पांचाली, नाच के दिखाइए रे, पांचाली, नाच के दिखाइए रे। तने बेवकूफ लुगाई देखी है? कैसे? तेरे जैसी हो। क्यों? जब मैं कह रहा हूँ ठुमका मार दे, नाच कर, न्यू बावला के न्यू करती डोले है। मेरी बात सुन ले, बहुत बोल ली जेठ जी आप। हाँ। सारी बात सुन रही हूँ उतनी देर से खड़ी खड़ी मैं चुपचाप। हाँ। एक बात बताऊं? आंगली हटा, ना तो हाथ काट दूंगा। राज म्हारा है, राजकुमार हूँ मैं। तो राजकुमारी हूँ मैं भी। तू तो दासी है। रानी हूँ मैं, रानी। तू तो बांदी बन गई, तेरे खसमां ने तू बेच दी जुए में। किसने कही? तेरे पांचों पति ने, उन पे पीसे खत्म हो गए। मैं बोला, बस सारा राज उल्टा दे दूंगा, लगाओ। बोला, फिर तो द्रौपदी ने ला दो। झूठ बोल रहे हो आप। ये पांचू भी हार गए। अच्छा। इन्होंने अपना शरीर भी जिता दिया, तू भी जिता दी। ये म्हारी मर्जी, हम कुछ भी करें। तेरे पतियों को पिंजरे में बंद करके रखूंगा कुत्ते के ज्यूं। अच्छा। और इस भीम ने तो मैं इसका खाणा बंद, हगणा मूतणा सब बंद करूंगा सुसरे का। वो कैसे बंद करेगा तू? इसका डाटक लगाऊंगा। तेरे पांचों पति, पांचों, तेरे पांचों पति हारे बैठे, पांचों पति हारे बैठे। क्यों उनकी तरफ लखावे रे? ये जितने आज, ये जितने आज चुप बैठे, कल तेरा काल बन जावे रे। जितने आज चुप बैठे, कल तेरा काल बन आवे रे। हाय के औकात तेरी तिरिया, तू हम ते जुबान लड़ावे रे। अरे याही भूल मत करिए, हमें जन्म और जगत मिटावे रे। तेरा याही भूल मत करिए, हमें जन्म और जगत मिटावे रे। अरे गौतम भाटी, अमित चौधरी, अमित चौधरी, गुणियों के शीश झुकाइए रे। अमित चौधरी, गुणियों के शीश झुकाइए रे। दुर्योधन है बहानी। दुर्योधन भगवान। अरे दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। ओ पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के, नाच के दिखाइए रे। तेरी भाभी। बहुत अच्छे। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। ओए होए। या तै निभै नहीं तकरार जले। और रो रो रुदन मचा दूंगी जै जागा घर तै बाहर जले। ओए मैं तेरी भाभी, तू मेरा देवर, या निभै नहीं तकरार जले। ओ रो रो रुदन मचा दूंगी जै जागा घर तै बाहर जले। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। क्या कहने? ओह। बड़ी भाभी ने छोटे देवर का, बड़ी भाभी ने छोटे देवर का चाहिए प्रण पालना। पति के कहे ने नाट भी जा, देवर का नहीं टालना। बोल चुपा का बैठ महल में, ना चाहिए तन्ने हालना। ऐसा दरखत है कौन जगत में, लगियो परिवार ना। ओए, ऐसा दरखत कौन जगत में, लगिए तन्ने बाल ना। जै मिल जा तन्ने बळद चालणा। जै मिल जा तन्ने बळद चालणा। ना लाया करते आर जले, आर जले जै लावेगा ते बुरा कह संसार जले। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। क्या कहने भाई? ओह। न्यू कहण लगी सजनों दूसरी बात में कि जो समझदारी आली बात होया करे, अगर छोटा बालक भी कह दे ना, तो उसकी बात मान लेणी चाहिए। और समझदार इंसान का के फर्ज बण्या करे, कैसे बताने लगी? हंसे। ओए। रे भाई। ओहो। चतुर आदमी का के घट जा रे। चतुर आदमी का के घट जा। चतुर आदमी का के घट जा, मूर्ख न समझा दे। आख्यां आले का के घट जा, आंधे ने राह दिखा दे। बड्डी भाभी मात बराबर, आसी में धमका दे। बड़े भाई का के गिला से, एक बै रोब जमा दे। ए, बड़े भाई का के गिला से, एक बै रोब जमा दे। माफी मांगू, माफी ना दे। माफी मांगू, माफी ना दे। तेरी डूब मरण की कार जले। झाड़ झाड़ के पकड़ाऊं, मेरे सर में जूती मार जले। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर, मैं नहीं तकरार जले। रो रो रुदन मचा दूंगी जै जागा घर ते बाहर जले। तू मेरा देवर। क्या कहनी? ओए होए। तो मेरा लाडला, और तू ए रूस के आड़े आ गया। अकेला इस महल में कितने दिन पार पड़ जाएगी? नू भूखे तिसाई की के भाभी, माँ के बराबर होया करे, जे कोई छोटी मोटी बात हो भी गई, तै हांसियां में ले ले। कैसे क्यूकर कहण लगी मेर में भर के। कैसे? ओए! बहुत अच्छे। ओ भाई। वाह भाई। लड़ भिड़ के ने बड़ा महल में, लड़ भिड़ के ने बड़ा महल में, रोटी तक ना खाई, पहाड़ बराबर है रात बीत गई, नींद तलक ना आई। छो में आके धमकाया फिर पाछे तो पछताई, ते गाल के सिर पे चढ़ गया वो तेरा बड़ा भाई। ओए गाल के सर पे चढ़ गया वो तेरा बड़ा भाई। पांच आंगली तक ना लाई, पांच आंगली तक ना लाई। फेरा की गुणगार जड़े। लड़े बराबर रोवे बाद कू, श्याम किसी उधार जड़े। ओए मैं तेरी भाभी, तू मेरा देवर, निभे नहीं टकरार जड़े। रो रो रुदन मचा दूंगी जे, जागा घर ते बाहर जड़े। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। भाई रे, ए छोरी। कि देवर, मने बेरा है तू जवान हो गया और तेरे जवानी आले जो लकार होया करे वे उठे हैं, पर तेरी इस मन का भी मैं सारा राज जाणू हूँ, तेरा भी ब्याह करवा दूंगी। घणी है मेरे काका ताऊ की छोरी, मेरे गेला चाल पड़िए, जिसने भी पसंद करेगा ना उससे गेली करवा दूंगी। ताऊ तू मार ले न्याड़, तेरा सबसे पहला करवाऊंगी। कैसे के कहण लगी? बहुत अच्छे। श्री मांगेराम ने बुलवा के घरा। मांगेराम ने बुलवा के घरा। चिट्ठी लिखवा दूंगी। तड़के जा मैं अपने पीहर, तेरे दाने दिखवा दूंगी। चाचा ताऊ की मांग के छोरी मुंह भी फुकवा दूंगी। आवे बडलिया नौमी ने तेरे फेरे फिरवा दूंगी। ओए आवे बडलिया नौमी ने तेरे फेरे फिरवा दूंगी। न्यारा घर बसवा दूंगी रे। न्यारा घर बसवा दूंगी। न्यारा घर बसवा दूंगी जो ओ दुनिया का व्यवहार जड़े। छोटा देवर पूत बराबर, भाभी ने एक सार जड़े। ओए मैं तेरी भाभी, तू मेरा देवर, निभे नहीं टकरार जड़े। रो रो रुदन मचा दूंगी जे, जागा घर ते बाहर जड़े। मैं तेरी भाभी। की समझ में आई? ते ताली तूली मार द्यो। कलाकारां के ताली इसी लाग्या करे ताई, जणे जापे आली के गूंद, है ना? ते एक बार धन्यवाद। बता, सलवार काढणी जरूरी है? सलवार के ऊपर का भी सुआ लाग सका है। वो दरअसल नब्ज नहीं दिखेगी ना, कित लागणा है। थारे धोरै तो इसा मोटा चश्मा हो, उसमें कभी देख लियो तुम। फेर तो बता, फेर बता गा के। अच्छा। हाँ। हाँ। घणी मोटी सुई कोन्या, पतली सुई है, बेरा भी नहीं पाटे। मन्ने घणी मोटी दिखे है सुई तेरी। ना, ना, कती बारीक। बस एक बै नू चली जाएगी आराम। तू सुआ ते तैयार कर लेगा? हाँ। अब लगाओगा किस बल के? किस बल के? हाँ। उसका भी कोई बल नू, कुछ दे लगा दूंगा। तन्ने बहुत देर होगी उछलते उड़ै ने। तू बैठ जा, तेरा सिस्टम नहीं उठण का। तू बैठ जा, तेरा ना उठे। हेलो। हाँ? यो नोकिया का पुराना फोन है। यो रेंज छोड़ रहा है। अच्छा, बावली लाल बटन पै आंगली कर। यो रेंज छोड़ रहा है। रेंज नहीं छोड़ेगो भाई। रेंज नहीं छोड़े? ना। मतलब कति कति तणे खड़्या है। हाँ? चेक भी कर लिया। यो जो तू इतनी मोटी सुई ले रहा है ना? हाँ। इसने देख देख के ना मेरा दूणा ताप चढ़ता हुआ है। ताप चढ़ रहा है मेरे, डॉक्टर साहब, इतनी मोटी सुई ना लेवे। अर सुन, तन्ने हल्लू करती देख के मेरा आप चढ़ रहा है। सुन, मैं धीरे धीरे सुई लगाऊंगा, सुई लागते ही तेरा ताप। धीरे धीरे सुई लगाओगा? धीरे धीरे। धीरे धीरे में तो डॉक्टर साहब घणा दर्द होगा। तो कच देणी सी कर दूं? कच देणी सी कर दे। न्यू ही करूंगा, सुन ले। ओए, कन्या की आवाज है, बाहर जाके देखूं हूँ। डॉक्टर साहब। अरे देख, देख, यो थर्मामीटर लेके तैयार हो रहा, थोड़ी पीछे हो ले। डॉक्टर साहब, बारणे नै आइयो, कोई मरीज आ रहा है। यो आ गया डॉक्टर साहब बाहर ने। सुन मेरी बात। हाँ डॉक्टर साहब। के हो गया तेरा मरीज? डॉक्टर साहब, बस बेरा ना मेरा उरै सिक, उरै सिक, उरै सिक मेरा बुखार चढ़ रहा है। ए, उरै सिक कौन सा बुखार चढ़्या करे? डॉक्टर साहब। हाँ। एक तो मेरे पूरे शरीर में भड़क लाग रही है। अच्छा। और बीपी कदे ऊपर होवे है और कदे नीचे होवे है। इसने साले ने बीच में कर दे। यो बीच में नहीं होता, जिब्बे तो तेरे धोरै आई हूँ, बीच में तू करेगा। मैं करूंगा बीच में। हाँ। हाँ। पर और मेरा बुखार चढ़ा उतरा, बुखार में मेरा आराम नहीं होता कती भी। कती इसा आराम कर दूंगा, तेरा चढ़ेगा ही नहीं। किसा का आराम करेगा? भीतर चाल। भीतर ले जाके के करेगा? सुआ लाऊंगा। ना डॉक्टर साहब। हाँ। एक बात बताऊं? सुए ते तो मन्ने घणा डर लागे है। तू एक काम कर। हाँ। तू मन्ने ना गोली दे दे, जो मैं उए ठीक हो जाऊंगी। सुए ते डरे मत, घणी मोटी सुई कोन्या, पतली सुई है, बेरा भी नहीं पाटे। मन्ने घणी मोटी दिखे है सुई तेरी। ना, ना, कती बारीक, बस एक बै नू चली जाएगी आराम। डॉक्टर साहब, एक बात बताऊं? हाँ। छोरी हूँ। अच्छा। झूठा कोनी। सुन ले मेरी बात। हाँ, डॉक्टर चढ़ गया तेज बुखार। अरे भीतर जाके के? भीतर जाके लेट बेंच पे सुआ कर लूं तार। बलदेव पहलवान और कृष्ण भाई ये पर्ची खातर 1100-1100 रुपए दे रहे हैं। एक बात बताऊं? हाँ। तू सुआ ते तैयार कर लेगा? हाँ। अब लगाओगा किस बल के? किस बल के? हाँ। उसका भी कोई बल नू, कुछ दे लगा दूंगा। डॉक्टर चढ़ गया तेज बुखार। भीतर जाके लेट बेंच पे सुआ कर लूं त्यार। चढ़ गया तेज बुखार। भीतर जाके लेट बेंच पे सुआ कर लूं त्यार। ओए होए। ले, तेरी फीस तो मैं पहले दूं हूँ तन्ने। अच्छा। तू मेरा हाथ मत ना पकड़े। अरे तू फीस की टाल कर, सुन, तू यही मैं कर दूंगा राजी। तू रुपये पकड़ ले, मेरा हाथ मत ना पकड़े, मेरी बात सुन ले। हाँ। लेकिन आराम कती इसा कर दिए जो मन्ने दोबारा नहीं आणा पड़े। अरे दोबारा आणा नहीं पड़े? हाँ। तू तो ठीक होए पाछे भी आओगी, इसा काम कर दूंगा। इसा कौन सा जुगाड़ ले रहा तू, नू तो बता। कती गज सिस्टम पूरा। इंजेक्शन छोटा ले रहा कि बड़ा ले रहा है? इंजेक्शन ना छोटा ना बड़ा, मीडियम है। मन्ने मीडियम तो लागता नहीं। ये नू कहे क्योंकि हाँ। जितनी तेरी हाइट ने देख के ना, हाँ। और वो मतलब तेरा जो इंजेक्शन है वो भी ओडक सा ही दिखता दिखा है मन्ने तो। मेरे न्यू बात समझ में नहीं आ रही, हाइट तै अर इंजेक्शन का के मतलब? और तू नू कह ना अक इंजेक्शन मतलब मेरा मीडियम है। अरे मैं इंजेक्शन की कहूँ हूँ कि मैं और ना कहता। मैं भी इंजेक्शन की ए कहूँ। सुन ले मेरी बात। हाँ। तेरे सुए ने देख देख मेरे तूणा चढ़ गया ताप। सुआ ना यो थर्मामीटर मुंह में ले लो आप। सुआ ना यो थर्मामीटर मुंह में ले लो आप। तेरे सुए ने देख देख मेरे तूणा चढ़ गया ताप। अरे सुआ ना यो थर्मामीटर मुंह में ले लो आप। सुआ ना यो थर्मामीटर मुंह में ले लो आप। तावळा, तावळा, तावळा काढ तू इसने बाहर। कई साल का कोर्स सै यो, यो ए रोज की कार। डॉक्टर जच गया तेज बुखार, भीतर जाके लेट भेज में सुआ कर ल्यूं चार। गजरा मोहब्बत वाला अखियों में ऐसे डाला, गजरा मोहब्बत वाला अखियों में ऐसे डाला, गजरे ने ले ली मेरी जान। अरे मैं तेरे कुर्बान, अरे मैं तेरे कुर्बान। मेरे पीछे, लेकिन मैं तेरे पीछे। दुनिया है मेरे पीछे, लेकिन मैं तेरे पीछे। ताऊ, एक काम कर, तन्ने बहुत देर होगी उछलते ओड़ ने। तू बैठ जा, तेरा सिस्टम नहीं उठण का। तू बैठ जा, तेरा ना उठे। हेलो। हाँ? यो नोकिया का पुराना फोन है। यो रेंज छोड़ रहा है। अच्छा, बावली, लाल बटन पै आंगली यो कर। यो रेंज छोड़ रहा है। रेंज नहीं छोड़ेगो भाई। रेंज नहीं छोड़े? ना। मतलब कति कति तण्या खड़्या है। हाँ? चेक भी कर लिया। ओए होए। मोटी सुई, मोटी सुई दिखे से, मेरे ना लगाइए तू। बेरा भी ना, उरे ना जा। बेरा भी ना लागे छोरी, मत घबराइए तू। बेरा भी ना लागे छोरी, मत घबराइए तू। मोटी सुई दिखे से, मेरे ना लगाइए तू। अरे बेरा भी ना पाटे छोरी, मत घबराइए तू। ओ, बेरा भी ना लागे छोरी, मत घबराइए तू। लुआऊं, लुआऊं, लुआऊं सूं मैं पहली बार। देख लिया, देख लिया मन्ने तेरा सिस्टम, कर दूं आर पार। तेज बुखार भीतर लेट में सुइया कर ल्यूं चार। जोरा जोरी, जोरा जोरी चने के खेत में, जोरा जोरी चने के खेत में। ओ, पहले तो जुल्मी ने पकड़ी कलाई, फिर उसने चुपके से उंगली दबाई। जोरा जोरी, जोरा जोरी चने के खेत में, जोरा जोरी चने के खेत में। डॉक्टर साहब। हाँ। यो जो तू इतनी मोटी सुई ले रहा है ना, हाँ। इसने देख देख के ना मेरा दूणा ताप चढ़ता है। ताप चढ़ रहा है मेरे डॉक्टर साहब, इतनी मोटी सुई ना लेवे। अर सुन, तन्ने न्यू करती देख मेरा आप चढ़ रहा है। सुन, मैं धीरे धीरे सुई लगाऊंगा, सुई लागते ही तेरा ताप। धीरे धीरे सुई लगाओगा? धीरे धीरे। धीरे धीरे में तो डॉक्टर साहब घणा दर्द होगा। तो कच देणी सी कर दूं? कच देणी सी कर दे। न्यू ही करूंगा, सुन ले। तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त, तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त। थर थर कांपे गात मेरा, हाय थर थर कांपे गात मेरा, और बाजे से जाड़ी। सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। ओ सुआ लेकर आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। थर थर करते गात मेरा और बाजे से जाड़ी। सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। ओ सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। तावळा, तावळा, तावळा कर दे ने आराम। लेट के ढीला कर ले नाड़ा, तार लिए सलवार। लेट के ना। ओ चक। सुन, सुआ जब ही लागेगा। दुकान पर लागेगा। सुआ जब लागेगा? हाँ। एक बात बता, सलवार काढणी जरूरी है? नहीं। सलवार के ऊपर का भी सुआ लाग सका है। वो दरअसल नब्ज नहीं दिखेगी ना, कित लागना है। थारे धोरे तो इसा मोटा चश्मा हो, उसमें कभी देख लियो तुम। फेर तो बता, फेर बता गा के। अच्छा। हाँ। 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 याद, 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 बस याद रह जाती है। थर थर कांपे, थर थर कांपे गात मेरा और बाजे से जाड़ी। सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। ओ सुआ लगते आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। थर थर कांपे गात मेरा और बाजे से जाड़ी। सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। ओहो। सुआ लगते ही आराम पड़े, मन्ने देख लई नाड़ी। तावळा, तावळा, तावळा कर दे ने आराम। लेट के ढीला कर ले नाड़ा, तरवा ले सलवार, डॉक्टर चढ़ गया तेज बुखार। भीतर जाके लेट बेंच पे सुइयां कर लूं चार। चूड़ी जो छन की हाथों में, याद पिया की आने लगी। भीगी भीगी रातों में याद पिया की आने लगी। भीगी भीगी रातों में। डॉक्टर साहब, एक बात बताओ, उरे नै आओ। हाँ। अगर मान ले मेरे दोबारा ताप चढ़ गया, दूणा मान ले। अब तो ठीक होगी होगी तू। अगर मान ले मेरे दोबारा ताप चढ़ गया और मेरा बीपी फेर ऊपर नीचे होण लाग गया, फिर मैं कित टोहूंगी तन्ने? कित टोहूंगी? हाँ। तू एड़े आ जिए जित इब खड़ी है। ना तेरे गाम का बेरा, ना तेरे नाम का बेरा। सारी बात पूछ, बताऊंगा। अच्छा? हाँ। क्यूकर बुलाऊंगी मैं तन्ने, क्यूकर बुलाऊंगी मैं तन्ने, जे फेर हुई काली। अमित चौधरी का चेला सूं मैं, छोरी मतवाली। हो, अमित चौधरी का चेला सूं मैं, छोरी मतवाली। क्यूकर बुलाऊंगी मैं तन्ने, क्यूकर बुलाऊंगी मैं तन्ने, जै फेर हुई काली। मैं अमित चौधरी का चेला सूं रे, छोरी मतवाली। हो, अमित चौधरी का चेला सूं मैं, छोरी मतवाली। बता दे, बता दे, बता दे कित सै तेरी का खांडा खेड़ी, खांडा खेड़ी आ जाइए रे, जिसका जिला हिसार, डॉक्टर चढ़ गया तेज बुखार। फिर भीतर सीने लेट बेंच पे सुइयां कर ल्यूं त्यार। भीतर जाके लेट बेंच पे सुइयां कर ल्यूं त्यार। ओए भीतर सीने लेट बेंच पे सुइयां कर ल्यूं त्यार। भीतर सीने लेट बेंच पे सुइयां कर ल्यूं त्यार। ओए। बिगला भाभी, हेलो, ए भाभी, सुन ले। अरे देवर जी। हाँ। अरे क्या बात है देवर जी, आज तो तेरी स्कूल की छुट्टी बहुत जल्दी हो गई। जल्दी होगी? और? के टाइम हो रहा है? अभी तो 1 बजे है। और मेरी छुट्टी? पूरे 2 बजे होती है। बावली, मेरी छुट्टी 1:30 बजे हुई करे। अच्छा। हाँ। चल कोई बात नहीं देवर, अगर स्कूल से जल्दी तेरी छुट्टी हो गई है, हाँ, तो मेरे साथ अंदर महल में चल। क्यों? क्यों? क्योंकि आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है। अच्छा। और भोजन आज तुझे अपने हाथों से खिलाऊंगी। दुष्टनी, तेरे हाथां का तो मैं पाणी भी नहीं पीऊंगा। क्यों? के के उल्टे कर्म करती हांडै है तू महल में? क्या कर रही हूँ मैं? और मुझे ये बता, अक आज तेरे साथ महल में कौन था? मेरी गेल? तेरी गेल। कोई भी नहीं था। याद कर ले, होगा। अरे कोई था नहीं, कोई थी। कौन? मेरी गेल मेरी बांदी थी। बांदी ना, कोई बांदा था। अरे के तो तू बता दे उसका नाम। नहीं तो? पता मन्ने भी है। क्या पता है? सुन ले मेरी बात। कह दे अपनी बात। हाय रे, किस तै तू बतलावे सै? अच्छा। भाभी ना शर्मावे सै। किस तै तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। किस तै तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। तेरा भाई सै रंग महलों में, तेरा भाई सै रंग महलों में, क्यों झूठा शोर मचावे? ओ, किस तै, किस तै, किस तै तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। किस तै तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। ओए। ओए। ओ भाभी। ओए। वे गैर मर्द की आरी सै आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। हाय, कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। मेरे भाई आगे खोलूंगा सब राज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। और तार के धर दी सारी शर्म लिहाज। तू करती झूठे फैल सै, अच्छा। तू करती झूठे फैल सै, क्यों कड़वे द्योर लखावे सै? किस तै, किस तै, किस तै तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। किस तै तू बतलावे सै? अरे भाभी ना शर्मावे सै। हाँ। यो क्या कर रहा था तू? कुछ नहीं। कुछ नहीं? देख अपनी भाभी के गैल में कैसे ढूंगे मार मार के नाच रहा है, है ना? भाभी, कसर तू भी नहीं छोड़ रही, तू भी भिड़ने को ही हो रही है कती। अच्छा। हाँ। देवर। हाँ। मुझे तो लगता है आज तेरी कुछ नीयत में खोट है। क्यों? क्यों? क्योंकि देख, अपनी भाभी की तरफ देख, कैसे घूर घूर के देख रहा है। अच्छा। ओहो, तेरी आज कुछ नीयत में खोट दिखाई दे रहा है। अच्छा। तेरी तो आंखें भी लाल लाल हो रही हैं। तेरे तो लत्ते भी गंदे हो रहे हैं। कपड़े तेरे भी गंदे हो रहे हैं भाभी। नू बता देवर, तेरे मन में तो कुछ खोट नहीं है, तू उल्टा मुझे कह रहा है। ना। अच्छा, अच्छा, नू बता, तूने सच्ची में कुछ देख लिया? और? सच्ची? मुच्ची। खामा की कसम? तेरी माँ की कसम। अच्छा। सब कुछ देख लिया। सब कुछ देख लिया। देख देवर, कोई बात नहीं, अगर तूने देख लिया तो कोई बात नहीं। देख, मैं तेरी भाभी हूँ, भाभी। अच्छा। और भाभी माँ के समान होती है, माँ के समान होती है ना भाभी भी। देख, ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए पागल, किसी तीसरे इंसान को पता नहीं चलनी चाहिए। तीसरे ने पता नहीं चलनी चाहिए। ना। मतलब ये बात तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, तीसरे को पता नहीं पड़नी चाहिए। बिल्कुल नहीं। पर तीसरे को तो पता है जो यो कार्रवाई करके गया है। देख देवर। हाँ। उसकी टेंशन तू मत ले, उसको मैं समझा दूंगी। और पागल, तू मेरी बात मान जा, तेरी भी मौज कर दूंगी, मौज। अरे भाभी, सुन ले मेरी बात। कह दे अपनी बात। हाँ। म्हारे खानदान की इज्जत करी खराब। इतरावे ना मानूं तेरी दाब। अरे इतरावे ना मानूं तेरी दाब। मेरे भाई आगे देना पड़े जवाब। दरबारां में कर दूं तेरा हिसाब। दरबारां में कर दूं तेरा हिसाब। तू काग हंस की गैल में, तू काग हंस की गैल में, क्यों अपना मेल मिलावे से? किसते, किसते, किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। ओ देवर, ओ देवर, ओ देवर, ओ देवर। ओ भाभी, ओ भाभी, ओ भाभी, ओ भाभी। और देवर, नू बता, तू सच्ची कुछ कहेगा अपने भाई से जाके? बिल्कुल, जाके अपने भाई ते सब बात बताऊंगा। सारी बात बताएगा? सारी बात। अच्छा, तू नू बता, तूने सब कुछ देख लिया? बिल्कुल। शुरू से आखिरी तक? आखिरी तक। अच्छा, देख, कोई बात नहीं, भूल जा। नू सोच तूने कुछ देखा ही नहीं। अरे भाभी, मैं तुझे अपनी माँ समझा करता, माँ। और तू बता के निकली? के निकली? 13 ताली, नागण काली, नाश करण वाली, भुंडे मुंह वाली, तने जो कह दूं वो ही कम है। हेलो। हाँ। मैं तेरी भाभी हूँ, भाभी। अच्छा। इज्जत से बात कर, इज्जत से। कि फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। अच्छा। कि फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और अपनी भाभी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो भाभी सुन, निचोड़ दे नींबू सा। अच्छा। के निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। नींबू में रस बेशक नहीं हो, पर बीज जरूर पावेगा। लेकिन भाभी, मैं तुझे अपनी माँ समझा करता, माँ। तो माँ हूँ तेरी, और माँ नी, मम्मी जी बोल, मम्मी जी। ओहो, मम्मी जी, फिर कितने पापा जी बनाओगी? बहुत ज्यादा बोल रहा है तू। तुझे शायद पता नहीं है कि इस घर में मेरी हुकूमत चलती है। मैं इस घर की महारानी हूँ, महारानी। और अगर तू मेरी बात नहीं मानेगा ना, तो विक्रम, तू कल का सूरज भी नहीं देख पाएगा। भाभी, मरना मंजूर है, पर तेरी बात नहीं मानूं और अपने भाई ते सब बात जाके बताऊंगा। अच्छा, मेरी बात नहीं मानेगा? ना। नहीं मानेगा मेरी ना। बात? नहीं मानेगा? ना। तेरी तो माँ भी मानेगी। मानेगा, नहीं मानेगा? भाभी, तुमने मेरा थप्पड़ मारा, इतना दुख शायद मुझे, छोटे से को छोड़कर मेरी माँ मर गई थी, छोटे से को छोड़कर बाप मर गया था, इतना दुख उस दिन नहीं आया जितना दुख तने मेरा थप्पड़ मारा जिब होया है। अच्छा। हाँ। अगर तू मेरी बात नहीं मानेगा तो हो सकता है शायद तेरे जीवन का ये आखिरी दिन हो। वो एक गधे गऊ का मिला दिया तन्ने जोड़। अच्छा, दूं विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। कैलाश चंद ने कलम दई सै तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे छम्मा गुरु की टहल में, रे छम्मा गुरु की टहल में, अब कुछ भी नहीं सुहावे सै। किसते, किसते, किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। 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 भाभी, मैं चला अपने भाई भरतरी के पास और अभी जाके सारी पोल खोल दूंगा। हेलो, ए छोरी। हाँ, कौन? मैं। दिख नहीं रहा ड्राइवर तने? ड्राइवर है तू? हाँ। ए रे, तू इतना छोटा सा टब्बर है, तू इब्बे से गाड़ी आगी तेरे पे? और के? चलानी? हाँ। मन्ने नहीं लगता। नहीं लगता? ना। क्यों? क्यों? हाँ। तू तो अभी छोटा सा टब्बर है। देख, तू मूसो देख्यो सै? हाँ, देखो है। बोरी ने ठा ना सके पर पाड़ दे सै। अच्छा, तू मूसो है? मूसो। पर एक बात बता, तू मन्ने क्यों छेड़ रहा है? के काम है तन्ने? मैं नू कह रहा हूँ, तू आड़े खड़ी है, कित जाना होगा तने? हाँ, मन्ने जाना है। कुंड जाना है? ना। तो? मन्ने जाना है दिल्ली। दिल्ली जाना है? हाँ। तो दिल्ली में छोड़ दूँ, आजा। कहाँ पे? बैठ जा। कित बैठ जाऊं? गाड़ी में। तेरी गाड़ी में बैठ जाऊं? हाँ। ना जी ना, मैं ना बैठती ऐसे। ना बैठती? ना। आजा गोरी बैठ जीप में। नहीं। जीप में। अच्छा। के आजा गोरी बैठ जीप में। ना, ना। के आजा गोरी बैठ जीप में, मेरी जीप रोड की राणी, या चाले टॉप गेर में, या चाले टॉप गेर में। अच्छा। या चाले टॉप गेर में, या चाले टॉप गेर में। तू ले जा जीप मोड़ी अपनी। अच्छा। तू ले जा जीप मोड़ी अपनी। मेरी रोड बेच बस आणी, देखिए थोड़ी सी देर में। देखिए थोड़ी सी देर में, देखिए थोड़ी सी देर में, देखिए थोड़ी सी देर में। कह दी। तेरे रोडवेज का खुड़का तेरे सिर में दर्द करेगा। तेरी जीप जली का झटका मेरे दिल में दर्द करेगा। और रोडवेज का खुड़का तेरे सिर में दर्द करेगा। तेरी जीप जली का झटका मेरे दिल में दर्द करेगा। चलेगा जब टायर रोड पे। ना, ना। चलेगा जब टायर रोड पे। ना हाले पेट का पाणी, ये चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में। कोई हसीना जब रूठ जाती है तो और भी हसीन हो जाती है। स्टेशन से गाड़ी जब छूट जाती है तो एक दो तीन हो जाती है, एक दो तीन हो जाती है। नहीं थ्यावैगी। रस्ते में सवारी उतरे, मन बेर जगह पावेगी। भीड़ भड़ाका, भीड़ में इसे इसे पाऊंगा, देखियो बेटा। अच्छा। मेरे ना चुटकी भर देर के कर दे। ना जी ना, इसे कुछ भी नहीं। ओड़े भीड़ भड़ाका भारी, तन्ने सीट नहीं पावेगी। रस्ते में सवारी उतरे, मन बेर जगह पावेगी। ना जावेगी या 60 के तले। अच्छा। ना जावेगी या 60 के तले। मेरी जीप राड़ की राणी, या चाले टॉप गेर में, या चाले टॉप गेर में, या चाले टॉप गेर में, चाले टॉप गेर में। मेरे रशके कंवर, तू है पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया। मेरे रशके कंवर, तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया। बर्फ सी गिर गई, धूप सी खिल गई। बर्फ सी गिर गई, धूप सी खिल गई, आग ऐसी लगाई, मजा आ गया। ओ मेरे रशके कंवर, तूने पहली नजर, जब नजर से मिलाई, मजा आ गया। रोडवेज का भाड़ा तन्ने देणी पड़े उगाई। बदमाश ड्राइवर हो से, ना बैठू राम दुआई। तन्ने रोडवेज का भाड़ा तन्ने देणी पड़े उगाई। बदमाश ड्राइवर हो से, ना बैठू राम दुआई। लुगाई की हो जात बावली, अच्छा। लुगाई की हो जात बावली, ना कदर जीप की जाणी, ये चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में, ये चाले टॉप गेर में। तू फ्रंट सीट पे आ जा, तेरी कर दूंगा मन की चाही। कहाँ जाऊं? बोनट पे? हाँ। बोनट के पास में जो सीट है? ना, फ्रंट सीट पे। फ्रंट सीट में आ जाऊं? बगल में। तेरे बगल में बैठ जाऊं? हाँ। तू फ्रंट सीट पे आ जा, तेरी कर दूंगा मन की चाही। कह दे। तू फ्रंट सीट पे आ जा, तेरी कर दूंगा मन की चाही। महावीर आज ते समझू, तन्ने सगी नणंद का भाई। महावीर आज ते समझू, तन्ने सगी नणंद का भाई। घुमाई कर बैठ जीप में। घुमाई कर बैठ जीप में। चल रोहतक और भिवानी। ये चले टॉप गेर में, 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 ये चले टॉप गेर में। धन्यवाद। ए रे द्रौपदी चाल। हाँ। मेरे संग में। क्यों? वो अंधे का अंधा याद करे। अच्छा। हाँ। तो मेरी बात भी सुन ले। के? कि मैं सभा में जाने लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। मैं सभा में जाने लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। द्रौपदी, अरे हाथ छोड़ दे। द्रौपदी, जान लगा रही, जोर लगावे है। ए द्रौपदी चाल मेरे संग में, अंधे का अंधा याद करे। सभा में जाने लायक ना मेरी इज्जत बर्बाद करे। सभा में जाने लायक ना मेरी इज्जत बर्बाद करे। मेरे भाई को अंधा कहा। अच्छा। मेरे बाप को अंधा कहा। बड़ों का सम्मान करना नहीं जानती, और जब खुद की इज्जत पे बात आई तो इज्जत का पाठ पढ़ाती है। मुझे तो लगता है देवर कि इज्जत करना तो आप नहीं जानते, आपको शायद पता नहीं है कि मैं रिश्ते में आपकी भाभी लगती हूँ। भाभी लगे। और अपनी भाभी का इतनी बुरी तरीके से हाथ पकड़ के खींच रहे हो, आपको शर्म नहीं आ रही? मैं तन्ने सिर पे ठा के ले जाऊंगा, किधर भूल में हो? अच्छा? हाँ। ठा। ठाऊं? ठाऊं? रहण दे। तू इज्जत ने, हाँ। हे तू इज्जत ने के जाणे, जब तेरे द्रौपदी शर्म नहीं। देख सेला कर ले, हेर ठंडा कर ले, मुंह जल जा करे, खाया कर दे गरम नहीं। सेला कर ले, मुंह जल जागा, खाया कर दे गरम नहीं। इन बात्यां तै कदे द्रौपदी हृदय होता नरम नहीं। तम धी बेटी ने बुरा तो कोसो, यो छतरी का धर्म नहीं। धी बेटी ने बुरा तो कोसो, यो छतरी का धर्म नहीं। और मन्ने हलकारा, हाँ, मत ना तू जाणे। मन्ने हलकारा मत ना जाणे। ओ मन्ने हलकारा मत ना जाणे। मत न घणी बकवाद करे। तेरा सर पड़ जाऊंगी दुशासन तू मत ना अनाद करे। मेरा सर पड़ जाऊंगी दुशासन तू मत ना अनाद करे। हमारे बीच में अतिथि के रूप में आए भाई अभिमन्यु जी। जेजेपी से हमारे बीच में अभिमन्यु जी आए, 2100 रुपए से कलाकारों को आशीर्वाद देते हैं। और गुरु प्रॉपर्टी से पवन राव साहब, ये भी 2100 रुपए कलाकारों का मान सम्मान करते हैं। बाबा इनके भंडारे भरे, बोलो शंकर भगवान की। आइए। के बात पांचाली, खुश्की आ गई? गले में खर्रास आ गई। अच्छा, या तो मेरे साथ चल, हाँ, सभा में, नहीं तो? नहीं तो तेरे सारे खुश्की हो जाएगी। रहने दे देवर, रहने दे, मैं न्यू कह रही हूँ, ये खुश्की भी तेरी वजह से ही आ रही है। हाँ। तू मेरे से फालतू बकवास मत ना करे, तू अभी टाइम है, वक्त है, तू चला जा यहाँ से। भाभी। हाँ? मैं नहीं जाऊंगा, तेरे को लेकर जाऊंगा सभा। और मैं नहीं जाऊंगी। तू जाएगी। मैं नहीं जाऊंगी, नहीं जाऊंगी, नहीं जाऊंगी। अरे कदे चली जा। कदे ना जाऊं। हट! हाँ? म्हारी अनाद। अनाद कहते हैं किसी के साथ अंगाई करना, बुरा करना। भाभी। जी। म्हारी अनाद बतावे है, अपनी खता बताई नहीं। देखो मेरे जैसी, हेर मेरे कैसी और किसी में देवर मिले समाई नहीं। मेरे जैसी और किसी में देवर मिले समाई नहीं। तेरे ते, तेरे ते ज्यादा म्हारे कुल में और बदजात लुगाई नहीं। तू बेअदबी से मत बोले कुछ, खाती तेरी कमाई नहीं। बेअदबी से मत बोले कुछ, खाती तेरी कमाई नहीं। ए तेरे केस मुजरिम पे बताए रे रे रे। हाय, तेरे केस मुजरिम पे बता कौन दया जल्लाद करे। तुम कौन दया करने वाले इस ऐसा की इमदाद करे। कौन दया करने वाले इस ऐसा की इमदाद सज्जनों, द्रौपदी कहती है कि तुम कौन दया करने वाले, वो ईश्वर सबकी इमदाद करे। बिल्कुल। इमदाद का मतलब होता है मदद करना, सहायता करना। हाँ जी। लेकिन पांचाली वो ईश्वर, वो भगवान सच्चे और अच्छे नेक आदमी की मदद करता है। जैसे कि मैं। तू तो कहीं ते भी सच्ची और अच्छी कोन्या। क्यों? तेरी कौन सा भैंस खोल ली? अरे, म्हारे बाप को अंधा बता के म्हारा मजाक उड़ाती है। अरे पागल, मैंने तो उस दिन मजाक करी थी। हाँ, उस दिन तन्ने मजाक करी थी। हाँ। फिर तू सभा में चाल, आज हम मजाक करके दिखावांगे, मजाक कैसी हो। देख। चाल। मुझे छो मत ना दिलावे। के कर लेगी ना तो? ना तो अच्छा नहीं होगा। तू ल्या छो ला कर, के करेगी बता। मैं एक बात बताऊं? हाँ। द्रौपदी से दूर रह, दूर। मेरा नाम द्रौपद है, द्रौपद। द्रौपद तेरे बाप का नाम है, तेरा नाम द्रौपदी है। यस। हाँ। द्रौपद की बेटी हूँ मैं। फिर के करे? दूर रह के बात करी, अग्नि का स्वरूप हूँ, आग की तरह, आग की तरह। दूर रही, नहीं भस्म कर दूंगी। मेरी ताई भी हंसे तेरी बात पे। न्यू कह रही, मैं आग हूँ, अग्नि हूँ। हम मान जाएंगे तू आग है, तू एक काम कर, झंडू की बीड़ी बुझ गी, चास के दिखा दे। आग कहिए। अरे पागल, तू आग कोन्या, मेरे आगे छोटी सी डिब्बी है, फूंक मार के बुझा दूंगा। अरे रहण दे। तेरे इमदादी ने देखेंगे, नंगी नाच नचावेंगे। तम कौन नचाने, तम कौन नचाने वाले हो, जब अर्जुन तब सुतावेंगे। कौन नचाने वाले हो, जब अर्जुन तब सुतावेंगे। आज सभा में नंगा करके कौरव खेल खिलावेंगे। अरे वो सृष्टि के रचने वाले जनकी के खेल खिलावेंगे। वो सृष्टि के रचने वाले जनकी के खेल खिलावेंगे। अरे तेरा नंगा नाच देख के, अच्छा। तेरा नंगा नाच देख के दुर्योधन प्रमाद करे। तेरे नहीं किसे में चोरी का झोंक, गंगा जी में खाद करे। नहीं किसे में चोरी सा झोंक, गंगा जी में खाद करे। द्रौपदी ने अपनी बात में कहा, नहीं किसी में इतना जोर जो गंगा जी के जल में गाद करे। जी बिल्कुल। हम कर देंगे। कैसे? हम पूरे 101 है, 101 भाई। कितने? 100 भाई है। हाँ। एक बहन है दुसाला। अच्छा। हम 101 है। हाँ। तू सोच, अगर 101 माणस गंगा जी में भीतर बड़ के कूद देंगे, हाँ। के गाद नहीं उठेगी? देख ले ताई। ठा देंगे। ठा दोगे? 101 है हम। देख कितनी छाती चौड़ी करके कह रहा, 101 भाई, 101। एक बात बता, इधर आ। हाँ। एक बात बता, सच बताइए, झूठ मत ना बोलिए। एक बात बता, उस मेरी सास ऊतड़ी भूतड़ी का और कुछ काम था के बस? ए, पांचाली! पहले तो मेरे बाप को अंधा कह दिया, हम बर्दाश्त कर लेते, ये मेरी माँ को भी ऊतनी भूतनी कह रही है। कोई बात है, 101? अरे झोला बन गई होगी। 101 हो, कितने हो? आज की डेट में तो दो ही भतेरे। ये बोल बोल के तूने अपने विनाश का दूसरा पेड़, दूसरा रूख जमा दिया। अच्छा। अब तुम्हारा अंत निश्चित है। अंत? इस कुणबे का नाश तू करवावेगी। अरे मैं न्यू कह रही हूँ, तू करवाएगा नाश तू, तेरा अंत होगा अंत। और एक बात बताऊं तुझे, क्योंकि कहते हैं कि किसी ने किसी की जुदाई को मारा और किसी ने किसी की बेवफाई को मारा, कि किसी ने किसी की जुदाई को मारा और किसी ने किसी की बेवफाई को मारा। अरे वो रावण भी बुरा आदमी नहीं था, लेकिन उसे राम की लुगाई ने मारा। अब तेरा नंबर है, तन्ने ये पांडवों की लुगाई मारेगी। तैयार हो जा बेटा। बेटा, जब लुगाई काबू में ना आवे ना, एक काम कर लेना, काबू में आ जाएगी। क्या? दुशासन ने वो एक काम करा। अच्छा। द्रौपदी के नजदीक गया, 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 अर बाल पकड़ लिए, बाल पकड़ लिए। Our new बोला, बोल के बोलेगी? क्या? बोल। छोड़ दे। ना छोड़ूं। देवर, ना तो आज तो पिट जाएगा मेरे हाथों से। तू चाहे मन्ने पीट ना, तू कुछ भी कर ले। रुख दूसरा लगा दिया, पेड़ दूसरा लगा दिया, तन्ने पहला बोया काट्या ना। हे रे साफ कहण में, दिख साफ कहण में, हे रे साफ कहण में, ओ देवर दिल जा मेरे तै डाट्या ना। साफ कहण में, ओ देवर दिल जा मेरे तै डाट्या ना। हमने कौरव कौन कहे, हमने कौरव कौन कहे, जे तन्ने थूक के चाट्या ना। उस ईश्वर की माया का बेरा, भेद किसे ने पाट्या ना। ईश्वर की माया का बेरा, भेद किसे ने पाट्या ना। अरे पहला बोया काट्या ना, पहला बोया काट्या ना, पहला बोया काट्या ना, क्यों ताजा खड़्या फिसाद करे। गुरु मान सिंह के भजनों में नित गुरु मान सिंह के भजनों में नित मेरे संग में एक अंधा याद करे। सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। ये सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। पंचाली आओ, मेरी सभा में तेरा स्वागत है। जेठ जी। हैं? जेठ जी। तेरी भाण का तो जेठ के भी जी लागे भाई। इंद्रप्रस्थ पे मैं बुलाया, पाणी में पैर रपट के गिर गया। हंस के बोली मारी के देखो अंधों के अंधे पैदा होते, देखो अंधा पाणी में पड़्या। ओहो, जेठ जी, आप उस दिन की बात कर रहे हो? उसी दिन की बात कर रहा हूँ। अरे जेठ जी, कैसे नू कहा करे जेठ जी कि सास बहुएं कदे कदे जेठ ससुर के गैल मजाक कर ले। मैंने भी आपके साथ में उस दिन मजाक करी थी। देखो, किसी शास्त्र में, किसी वेद में, किसी किताब में नहीं लिखा कि जेठ के साथ मजाक करनी चाहिए। एक बार को सुसरे गैल मजाक कर लो, पर जेठ गैल कायदा नहीं मजाक करने का। चलो कोई बात नहीं जेठ जी, छोड़ो इस बात ने। हाँ। आप एक बात बताइए मुझे कि आज आपने घर की आन बान शान, अपनी घर की इज्जत को आज आपने इस भरी सभा में बुलाया है, आखिर क्यों? तुझे सजा देनी है। सजा? तूने मेरा मजाक उड़ाया, मेरे बाप का मजाक उड़ाया। अगर तेरी जगह कोई मर्द होता तो मैं उसका कत्ल कर देता, लेकिन तू औरत है, हमारे खानदान की बहू है, इसलिए मैंने तेरे बारे में दो सजा सोची है। एक सजा तो भुगतनी पड़ेगी और जा चली जा, माफ कर दूंगा। जेठ जी। हाँ। बताइए कौन कौन सी सजा है? तेरी पहली सजा ये है कि तू निवस्त्र नग्न होकर मेरी बाईं जांघ पै आके बैठ। जेठ जी। हाँ। आपको पता है आप क्या कह रहे हैं? बिल्कुल सही कह रहा हूँ। हमारी बेइज्जती करी, हम तेरी बेइज्जती करेंगे। नहीं जेठ जी। हाँ। ऐसा नहीं होगा। ये सजा मंजूर नहीं? बिल्कुल नहीं। फिर एक काम कर। क्या? ये मेरे भाई न्यू कह रहे हैं, तेरे पे नाचना बहुत जोर का आवे है। मेरी सभा में दो ठुमके मार और जा पांचाली चली जा, माफ कर देंगे। वाह जेठ जी वाह। हाँ। आपको शर्म नहीं आ रही? ना। आपकी घर की इज्जत, ना। आपकी घर की बहू हम नहीं मानते। आज इस भरी सभा में नाचेगी? नाचना होगा। नहीं जेठ जी। ये मेरा हुक्म है। नहीं मानूंगी। मेरी बात सुन ले। कहिए अपनी बात। हाँ। हेलो। अच्छा। चल पांचाली, अड़ै नाच के दिखाइए रे। नाच के? हाँ। तो सुनिए मेरी बात। हो दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान। पांच पति मेरे दास बन गए। अच्छा। तू मेरी दासी बन गई। अच्छा जी। हाँ। तो? दास को चाहिए, दास को चाहिए वो मालिक का सारा हुक्म बजावे रे। ओस का पानी दुर्योधन ना काम प्यास के आवे रे। तेरी इमदादी कौन करे, तू किसकी तरफ लखावे रे? मेरे पांचों पति, मेरे पांचों पति जिंदा बैठे, मत दुर्योधन गरमावे रे। मेरे पांचों पति जिंदा बैठे, मत दुर्योधन गरमावे रे। दासी होके, दासी होके मत ना जुबा चलाइए रे। दासी होके मत ना जुबा चलाइए रे। अरे दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान, अरे दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। ओ पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। प्रेमी सज्जनों, दुनिया में दो प्रकार के आदमी होते हैं, जिनकी बेइज्जती हो जाए तो जीते जी मरना हो जाता है उनका। अच्छा। एक शर्मदार, हाँ। एक समझदार। ओहो। अगर शर्मदार या समझदार को कोई जरा सी बात कह दे, तो उसका जीते जी मरना हो जाता है। बिल्कुल। लेकिन पांचाली, ना तू शर्मदार, ना तू समझदार, अगर सभा में नाच लेगी, तेरा के बिगड़े है? जेठ जी, आपको थोड़ी सी शर्म आनी चाहिए। मेरे से पूछ, क्यों नहीं हूँ शर्मदार? क्यों नहीं हूँ शर्मदार? क्यों नहीं हूँ? समझदार। समझदार। अगर तू समझदार होती, हाँ। तो मुझे अंधा ना कहती। अच्छा। मेरे बाप को अंधा ना कहती। ओ। और अगर तू शर्मदार होती, तेरे शर्म होती, हाँ। तो तू पांच पांच खसम ना बना के हांडती। हमारे हिंदू धर्म में एक पति की पत्नी पतिव्रता होती है, सती होती है। अगर कोई औरत सपने में भी परपुरुष का स्मरण कर ले, तो शास्त्रों में न्यू लिखा है कि वो औरत पतिव्रता नहीं, वो वेश्या के बराबर हो जाती। तू तो पांच पांच खसम बना लिए। जेठ जी! मैं तन्ने वेश्या भी कह दूं, कोई बड़ी बात आप अपनी हद पार कर रहे हैं। तन्ने तो सारी पार कर दी। अच्छा नहीं होगा जेठ जी। हम्बे। बहुत गलत कर रहे हैं आप। और तन्ने गलत नहीं करा? पांच पांच, छठा मन्ने कर ले, सातवां करण ने कर ले, आठवां दुशासन ने कर ले। देख यो, तू क्या कर रहा है? मैं कह रही हूँ जेठ जी। हाँ। नींव नाश की जगह दी आपने। तर तर जीभ चले तेरी, तर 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 जीभ चले तेरी, जहरीली नागण बरगी। तू इज्जत मान भावना जाणे, तेरी आत्मा तो मरगी। तू तो पांच पांच के संग में रहवे। अच्छा। वेश्या नाम तेरा क्यों चढ़गी? तू वेश्या कह के मन्ने नचावे, नींव नाश की यो धरगी। वेश्या कह के मन्ने नचावे, नींव नाश की यो धरगी। अब बैठ जांग पे। अच्छा। बैठ जांग पे मेरी दासी दिल बहलाइए रे। बैठ जांग पे दासी दिल बहलाइए रे। दुर्योधन हैवान। दुर्योधन हैवान। अरे दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। हो पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। ओ, हो, हो, हा, हा, हा। परमादरणीय चंद के हवलदार जी 500 रुपए से हमारी टीम को सम्मानित करते हैं, बार बार धन्यवाद। और परमादरणीय ओम प्रकाश जी वो 101 रुपए से हमारी टीम को सम्मानित करते हैं, बार बार धन्यवाद। ओ बेटा, हाँ। नचेगी, सब देखेंगे, घा पे मरहम लग जाएगा। यार मेरे नाचने, दिख मेरे नाचने से दुर्योधन काल सोता जग जागा। तेरी ओड़ जो भी बोले, हाँ, वो सूली ऊपर टंग जागा। अरे कैरव कुल का नाश करे, अहंकार तने यो ठग जागा। कैरव कुल का नाश करे, अहंकार तने यो ठग जागा। मार ले ठुमका। रे, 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 रे। मार। ना, ना, ना। जेठ जी। हाँ। अरे मेरे से अच्छे ठुमके तो आप ही मार रहे हो। मैं सिखा रहा हूँ तुझे। कोई बात नहीं, कोई बात नहीं, है ना? अभी कैसे ठुमके मार रहे थे, चल मार लो ठुमका। आहा, आहा। ऐसे ही है ना? हाँ। दो चार ठुमके आप ही लगा दो मेरे बदले के। मैं तुझे सिखा रहा हूँ, तू सीख भी गई। अच्छा। चल मार ले ठुमका, रे, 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 चल मार ले ठुमका। मत ना समय बिताइए रे। मार ले ठुमका, मत ना समय बिताइए रे। अरे दुर्योधन बेईमान। दुर्योधन बेईमान। अरे दुर्योधन बेईमान, होश में आइए रे, हो पांचाली, नाच के दिखाइए रे, पांचाली, नाच के दिखाइए रे। तने बेवकूफ लुगाई देखी है? कैसे? तेरे जैसी हो। क्यों? जब मैं कह रहा हूँ ठुमका मार दे, नाच कर, न्यू बावला की न्यू करती डोले है। मेरी बात सुन ले, बहुत बोल ली जेठ जी आप। हाँ। सारी बात सुन रही हूँ उतनी देर से खड़ी खड़ी मैं चुपचाप। हाँ। एक बात बताऊं? आंगली हटा, ना तो हाथ काट दूंगा। राज म्हारा है, राजकुमार हूँ मैं। तो राजकुमारी हूँ मैं भी। तू तो दासी है। रानी हूँ मैं, रानी। तू तो बांदी बन गई, तेरे खसमां ने तू बेच दी जुए में। किसने कही? तेरे पांचों पति ने, उन पे पीसे खत्म हो गए। मैं बोला, बस सारा राज उल्टा दे दूंगा, लगाओ। बोला, फिर तो द्रौपदी ने ला दो। झूठ बोल रहे हो आप। ये पांचू भी हार गए। अच्छा। इन्होंने अपना शरीर भी जिता दिया, तू भी जिता दी। ये म्हारी मर्जी, हम कुछ भी करें। तेरे पतियों को पिंजरे में बंद करके रखूंगा कुत्ते के ज्यूं। अच्छा। अरे इस भीम ने तो मैं इसका खाणा बंद, हगणा मूतणा सब बंद करूंगा सुसरे का। वो कैसे बंद करेगा तू? इसका डाटक लगाऊंगा। तेरे पांचों पति पांचों, तेरे पांचों पति हारे बैठे, पांचों पति हारे बैठे। क्यों उनकी तरफ लखावे रे? ये जितने आज, ये जितने आज चुप बैठे, कल तेरा काल बन जावे रे। जितने आज चुप बैठे, कल तेरा काल बन आवे रे। हाय के औकात तेरी तिरिया, तू हम ते जुबान लड़ावे रे। अरे याही भूल मत करिए, हमें जन्म और जगत मिटावे रे। तेरा याही भूल मत करिए, हमें जन्म और जगत मिटावे रे। अरे गौतम भाटी, अमित चौधरी, अमित चौधरी, गुणियों के शीश झुकाइए रे। अमित चौधरी, गुणियों के शीश झुकाइए रे। दुर्योधन है बहानी। दुर्योधन भगवान। अरे दुर्योधन बेईमान, होश में आइए रे, हो पांचाली, नाच के दिखाइए रे, पांचाली, नाच के दिखाइए रे, पांचाली, नाच के दिखाइए रे, पांचाली, नाच के, नाच के दिखाइए रे। तेरी भाभी बहुत अच्छे। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। ओए होए। या तै निभै नहीं तकरार जड़े। मैं मचा दूंगी जै जागा घर तै बाहर जले। ओए मैं तेरी भाभी, तू मेरा देवर, या निभे नहीं तकरार जले। ओ रो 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 मैं मचा दूंगी जै जागा घर तै बाहर जले। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। क्या कहने? ओह। बड़ी भाभी ने छोटे देवर का, बड़ी भाभी ने छोटे देवर का चाहिए प्रण पालना। पति के कहे ने नाट भी जा, देवर का नहीं टालना। बोल चुपा के बैठ महल में, ना चाहिए तन्ने हालना। ऐसा दरखत है कौन जगत में, लगी ऊपर बाल ना। ओए, ऐसा दरखत कौन जगत में, लगी सन बाल ना। जै मिल जा तन्ने बळद सालणा। जै मिल जा तन्ने बळद सालणा। ना लाया करते आर जले, आर जले जै लावेगा ते बुरा कह संसार जले। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। क्या कहने भाई? ओह। न्यू कहण लगी सजनों दूसरी बात में कि जो समझदारी आली बात होया करे, अगर छोटा बालक भी कह दे ना, तो उसकी बात मान लेणी चाहिए। और समझदार इंसान का के फर्ज बण्या करे, कैसे बताने लगी? हंसे। ओए। रे भाई। ओहो। चतुर आदमी का के घट जा रे। चतुर आदमी का के घट जा। चतुर आदमी का के घट जा, मूरख न समझा दे। आंख्यां आले का के घट जा, आंधे ने राह दिखा दे। बड्डी भाभी मात बराबर, आसी में धमका दे। बड़े भाई का के गिला से, एक बै रोब जमा दे। ए, बड़े भाई का के गिला से, एक बै रोब जमा दे। माफी मांगू, माफी ना दे। माफी मांगू, माफी ना दे। तेरी डूब मरण की कार जले। झाड़ झाड़ के पकड़ाऊं, मेरे सर में जूती मार जले। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर, मैं नहीं तकरार जले। रो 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 तने बचा दूंगी जै जागा घर ते बाहर जले। तू मेरा देवर। क्या कहनी? ओए होए। क्यों देवर, तू ही तो मेरा लाडला और तू ही रूस के आड़े आ गया। अकेला इस महल में कितने दिन पार पड़ जाएगी? नू भूखी तिसाई की के भाभी माँ के बराबर होया करे। जे कोई छोटी मोटी बात हो भी गई, तै हांसियां में ले ले। कैसे क्यूकर कहण लगी मेर में भर के। कैसे? ओए। बहुत अच्छे। ओ भाई। वाह भाई। लड़ भिड़ के ने बड़्या महल में, लड़ भिड़ के ने बड़्या महल में, रोटी तक ना खाई, पहाड़ बराबर है रात बीत गई, नींद तलक ना आई। छो में आके धमकाया।